आपालं हनेबहःपिं व्यक्तित्वपिं धायेगु खःसा म्ये च्वमि, अथे हे लय् चिनामि नापं संगीतकर्मीपिन्सं झीगु नेवाः आइडल नापं झीगु नेवाः आइडल सिजन 1 नं सिजन 2 लय् नं आपालं हनेबहःपिं व्यक्तित्वपिं धायेगु खःसा म्ये च्वमि, अथे हे लय् चिनामि वय्कःपिं नं झायादीगु दु। सकल संगीतकर्मीपिन्सं झीगु नेवाः आइडल सिजन 2, सिजन 1 नं सिजन 1, सिजन 2 लय् ब्वति काःमिपिन्त नेवाः आइडल सिजन 1 यात, सिजन 1 झीसं प्रेमध्वज प्रधानजुयात देछानागु जुल धाःसा नेवाः आइडल सिजन 2 झीसं हनेबहःम्ह वरिष्ठ म्ये हालामि स्वर्गीय भृगुराम श्रेष्ठजुयात देछानागु जुल। आः धाःसा पाः जूगु दु बिचाः हायेकेगु, अथे जूगुलिं चाहिँ जि सकल हनेबहःपिन्त सकल हनेबहःपिन्त दनादीत इनाप यानाच्वना। नापं थुगु नेवाः आइडलया प्रमुख मय्जु अन्जिता खड्गीजु, वय्कःयात नं जिं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। लिसेलिसें थुगु ज्याझ्वःया, थौंया थुगु ज्याझ्वःया सभानायः लिसे फाल्कन इभेन्ट्सया नायः भाजु मनोज नेवाः खड्गीजुयात नं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। लिसे थुगु भृगुराम श्रेष्ठजुया काय् भाजु जबिन राम श्रेष्ठजु, अथे हे भौ, वय्कःया भौ नापं छेँ नं थन झायादीगु दु, वय्कःपिन्त नं थन दबुलिइ झायादीत नं इनाप यानाच्वना। जिं नापं टेक्निकल टिमयात थन भिडियो प्ले यानादीत नं इनाप यानाच्वना। द्यःयात सिन्हय् स्वां, मय्जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात गुण केरा स्वां। द्यःयात सिन्हय् स्वां, मय्जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात जि भृगुराम श्रेष्ठ, झी सकसिनं माया यायेमाःगु, लुमंका तयेमाःगु, सकसितं क्यना तयेमाःगु, ब्वइ तयेमाःगु, ल्यंका तयेमाःगु, नेपालय् दकलय् न्हापां जुइत्यंगु नेवाः आइडल ब्वति कयादिसँ। थुकी ब्वति कयाः छिं नेपाःया नेवाः म्येया इज्जत व मान बढे याइ धइगु जिं आशा कया। मांभाय्‌प्रति सम्मान तयादिसँ। नेवाः आइडल ताःलायेमा धकाः भिंतुना देछाना। जिं मेमेगु पिने आइडल स्वःसां नं झीगु नं थ्व तःधंगु अभिमान आइडलय् छिपिं कलाकार धकाः पिहां झाइच्वंपिं सकसिनं थुकी ब्वति कयाः थुइत ताःलाकादिसँ, थुइत मतिना यानादिसँ, मतिना कयाः छिकपिन्सं सकसितं म्हसीका बियादिसँ नेपाःया नेवाः आइडल्स। सुभाय्। माया रे रत्न, जिं नं छंके माया, ओ माया रे रत्न, जिं नं छंके माया। छं ला ननि बजि लुल, छपाकल जितः बिल। छं ला ननि बजि लुल, छपाकल जितः बिल। माया ब्यूगु स्वकं बजिन, माया ब्यूगु स्वकं बजिन, माकुसे च्वन रे रत्न, जिं नं छंके माया, ओ माया रे रत्न, जिं नं छंके माया हो। नमस्कार। थ्व नेवाः आइडलया न्हापाया पलाः बांलाक क्वचानाः पूवंकाः न्ह्यःने वंगुलिं वय्कःयात यक्व यक्व सुभाय् दु। थ्व नेवाः आइडल आः मेगुलिं नं अथे बांलाक पलाः छिनाः झी नेवाः ख्यलय् थुगुसितं जागरणया लागि न्ह्यचिकी धइगु मनंतुना। झी सकसितं जिगु दुनुगलंनिसें यक्व भिन्तुना दु। नेवाः आइडल अझ थ्व स्वयाः यक्व बांलाक पलाः न्ह्याज्याकाः वने फयेमा धइगु नं शुभकामना भिन्तुना बियाच्वना। सकसितं सुभाय् दु। छिकपिन्त नं सुभाय्। नेवाः आइडलया सल्लाहकार लिसें भिं चितामि, जनया प्रिय जनगायक भृगुराम श्रेष्ठ नेपाल भाषा संगीत ख्यःया छम्ह प्वालाप्वाला थीगु नगु खः। गायन लिसें कलाकारिता क्षेत्रय् उतिकं च्वन्ह्याःम्ह वय्कलं 8गू दशक तक यानादीगु ज्वः मदुगु योगदानं नेपाल भाषा संगीत धुकू बिलिबिलि जाःगु दु, तःमि जूगु दु। नांजाःम्ह नृत्य गुरु कान्छा बुद्ध बज्राचार्यपाखें नृत्य कलाया प्रशिक्षण कयादीम्ह वय्कः येँया पुन्हिया छालय् त्वाःत्वालय् क्यनीगु दबू प्याखं हुला प्याखंया मू नायक, गबलें गबलें ला नायिका जुयाः तक नं म्हितेगु यानादी। थुकथं प्याखनय् म्हितुम्हितुं वय्कःया पलाः संगीतपाखे नं साला यन। विक्रम सम्वत 2002 सालय् त्यःर त्वालय् जूगु छगू सांगीतिक ज्याझ्वलय् हे देवी ल्यू शरणमा बोलयागु म्ये हालाः वय्कलं संगीत ख्यःया पलाः तयादीगु खः। घाः जुयाः जक ख्वइगु खः झीगु भाषा मन्त धाःसा, असं त्वाःया दबू कुनय् माया रे रत्न, म्वाःल जि ला स्यन छ जक भिनेमा, द्यःयात सिनाय् स्वां, थौं वइला कन्हय् वइला, वांगु लप्ते तुयु बजि इत्यादि म्ये वय्कःया थौं तक नं उतिकं हे लोकंह्वाः। विक्रम सम्वत 2022 सालय् जूगु नेपाल भाषाया ऐतिहासिक आन्दोलनय् नं वय्कलं नेवाः आइडलया सल्लाहकार लिसें भिं चितामि, जनया प्रिय जनगायक, समानताया आन्दोलनयात वय्कलं संगीतया माध्यमं छम्ह तःजिक ग्वाहालि यानादीगु दु। गायन वय्कःया कलाकारिता क्षेत्रय् नेवाः आइडलं कदर यानाच्वना। वय्कलं 8गू दशक तक यानादीगु सः वय्कलं थीथी दबुलिइ म्ये हालाः ब्वति कयादीगु खः। जाति व भाषा समानताया आन्दोलनयात वय्कलं संगीतया माध्यमं तःजिक ग्वाहालि यानादीगु दु। वय्कःया ज्वः मदुगु योगदानयात नेवाः आइडलं कदर यानाच्वना। वय्कः मदुसां वय्कःया सः थ्वय्काच्वना। नेवाः आइडलया चाहिँ नि, थ्व नेवाः आइडलसं यानाः सः बढे यात। कलाकारत यक्व जन्म यात। छिकपिन्त नि उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय् दु। थन कलाकार अले म्ये हालामि थ्व नेवाः आइडल सकसितं अझ थ्व स्वयाः नं बांलाक कुतः यानाः हालादीत, हालाः न्यंकेदीत जिगु दुनुगलंनिसें थ्व नेवाः आइडलसं यानाः कलाकारत थ्व नेवाः आइडल यक्व जन्म यात। उकिया निंतिं न्ह्यःने बढे जुइ धइगु आशा नं याना। कलाकार म्ये हालामि थ्व आइडल सकसितं यात। मनोज अझ थ्व स्वयाः नं बांलाक कुतः यानाः हालादीत, हालाः न्यंकेदीत वल दुनुगलंनिसें इनाप याना। थ्व नेवाः आइडल चाहिँ सल्लाह बियागु खः। आः हानं न्ह्यःने बढे जुइ धइगु आशा याना। थ्व नेवाः आइडल्स चाहिँ हानं थ्व आइडल्स खोले यात मनोज सुभाय् भाइ, जिथाय् यक्व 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 चाहिँ नि वल। मदुम्ह लोकंह्वाःम्ह जनगायक भृगुराम श्रेष्ठयात नेवाः आइडल सिजन 2 देछानाच्वना। छिकपिं सकसितं थ्व नेवाः आइडल्स चाहिँ हानं छकः ग्वाहालि यानादीत इनाप याना। सुभाय्। नेवाः। नेवाः संगीत ख्यःया तसकं हे बांलाः हलिमय् बांबांलाःगु वय्कः संगीत ख्यलय् तसकं हे चर्चामानम्ह भृगुराम श्रेष्ठ जुयात सकल ग्वसाःखलः नापं सकलपाखें स्वां छफौ देछासें वय्कःया सुखावती कामना नेवाः संगीत ख्यःया दिसिलाःगु थुकिया लिसें आः ज्याझ्वः न्ह्यःने न्ह्याकाच्वना। संगीत ख्यःया उलि ज्याझ्वःपाखें हलिमय् बांबांलाः उलि ज्याझ्वः निंतिं थन थौंया थुगु ज्याझ्वःया संगीत ख्यलय् तसकं हे जजमानम्ह भृगुराम श्रेष्ठ जुयात सकल उलि ज्याझ्वः यानादीत सकलपाखें ज्याझ्वःया मू पाहां वय्कःया सुखावती कामना यानाच्वना। जुयात दुनुगलंनिसें इनाप थुकिया लिसें आः ज्याझ्वः न्ह्यःने न्ह्याकाच्वना। उलि ज्याझ्वःपाखें व उलि ज्याझ्वः निंतिं थन थौंया थुगु ज्याझ्वःया मू पाहां झायादी धुंकूगु दु। त्वाःदेवालय् मत च्याकाः उलि ज्याझ्वः यानादीत थौंया थुगु ज्याझ्वःया मू पाहां हनेबहःम्ह भाजु रत्न बेहोशी जुयात दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। औपचारिक रूपं न्ह्याये धुंकूगु दु। व त्वाःदेवाया मत थें छिकपिनिगु सदां सदां जीवन नं झःझः धायेमा धकाः नं कामना यानाच्वना। आः धाःसा ज्याझ्वः न्ह्यःने न्ह्याकेगु झ्वलय् लसकुस प्याखंया निंतिं मिस खड्गी जु, वय्कः खः मन्जिता खड्गी जु, वय्कःयात चर्चा प्याखं, औपचारिक रूपं न्ह्याये धुंकूगु दु। व त्वाःदेवाया मत थें छिकपिनिगु सदां सदां जीवन नं झःझः धायेमा धकाः नं कामना यानाच्वना। आः धाःसा ज्याझ्वः न्ह्यःने न्ह्याकेगु झ्वलय् लसकुस प्याखंया निंतिं मिस खड्गी जु, वय्कः खः मन्जिता खड्गी जु, वय्कःयात चर्चा प्याखं, अथे धइगु चर्या प्याखं, कुमारी प्याखंया निंतिं इनाप यानाच्वना। वय्कःयात दबुलिइ झायादीत नं इनाप यानाच्वना, लसकुस प्याखंया निंतिं। कौमारी रक्तवर्णभा शक्तिहस्ता भयानकी त्रिनेत्रा यौवनाङ्गी च नमामि शिखिवाहिनी त्रिनेत्रा यौवनाङ्गी च नमामि नमामि शिखिवाहिनी त्रिनेत्रा यौवनाङ्गी च नमामि शिखिग्रीवाला कौमारी देवी आहारका त्रिनयनी। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना मय्‌जु खड्गीजुयात लसकुस प्याखं, चःचाः प्याखंया निंतिं। अथे हे जिं हाकनं छकः थन आसन ग्रहण यायेत हे थन स्वानाच्वना काठमाडौं महानगरपालिका वडा नम्बर 15 या प्रतिनिधि नाप नगरपालिका सदस्य वय्‌कः झायादीगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना मय्‌जु खड्गीजुयात लसकुस प्याखं, चःचाः प्याखंया निंतिं। अथे हे जिं हाकनं छकः थन आसन ग्रहण यायेत हे थन स्वानाच्वना काठमाडौं महानगरपालिका वडा नम्बर 15 या प्रतिनिधि नाप नगरपालिका सदस्य वय्‌कः झायादीगु दु मैया महर्जनजु, वय्‌कःयात नं थन दबुलिइ लसकुस यानाच्वना। नापं भोलुन्टियर पासापिन्त वय्‌कःयात खादा ग्वहाय्‌काः लसकुस यानादीत नं इनाप यानाच्वना। अथे हे जिं थन दबुलिइ लसकुस यानाच्वना पाहां जज कथं झायादी धुंकूम्ह म्ये हालामि मय्‌जु सरिता प्रजापतिजु। वय्‌कःयात नं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। अथे हे जिं थन दबुलिइ लसकुस यानाच्वना पाहां जज कथं झायादी धुंकूम्ह म्ये हालामि मय्‌जु सरिता प्रजापतिजु। वय्‌कः झायादी धुंकाः हाकनं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। अथे हे जिं थन न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना काठमाडौं महानगरपालिका सिपिसी विज्ञ डाक्टर सुरज राज काफ्लेजु, वय्‌कःयात नं जिं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। वय्‌कः झायादीगु मदुनि थें च्वं, वय्‌कः झायादी धुंकाः हाकनं लसकुस यायेगु जुइ। अथे हे जिं थन न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना काठमाडौं महानगरपालिका सिपिसी विज्ञ डाक्टर सुरज राज काफ्लेजु, वय्‌कःयात नं जिं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। काठमाडौं महानगरपालिका सिपिसी विज्ञ हनेबहःम्ह भाजु डाक्टर सुरज राज काफ्लेजु। अथे हे जिं थन दबुलिइ लसकुस यानाच्वना काठमाडौं महानगरपालिका सिजन 1 स सिपिसी पाहां जज कथं झायादी धुंकूम्ह भाजु डाक्टर सुरज राज काफ्लेजु। वय्‌कः नं झायादीगु मदुनि थें च्वं। अथे हे जिं थन दबुलिइ लसकुस यानाच्वना नेवाः आइडल सिजन 1 स पाहां जज कथं झायादी धुंकूम्ह नील शाक्यजु। वय्‌कः नं झायादीगु मदुनि थें च्वं। वय्‌कः झायादी धुंकाः हाकनं वय्‌कःयात नं लसकुस यायेगु जुइ। नापं जिं न्हाचः नं धयाधुन, नेवाः आइडल सिजन 1, सिजन 2 लय् झीसं आपालं झीत आपालं हनेबहःपिं म्ये च्वमि, म्ये हालामि, नापं संगीतकःमि वय्‌कःपिन्सं झीत म्ये बियाः ग्वाहालि यानादीगु दु। झी पार्टिसिपेन्ट ब्वतिकामिपिन्त म्ये हालेगु निंतिं लिसें जिं छसिकथं नां वय्‌कःपिनिगु कयाच्वना, वय्‌कःपिन्त जिं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना लसकुसया निंतिं। दक्वसिबें न्हापां जिं ब्वनाच्वना किशोर महर्जनजु म्ये हालामि, अनं लिपा उजन शाक्यजु म्ये हालामि जुयादी, अनंलि श्रेष्ठजु, आर ब्ल्याक हक नेप, जुजु बज्राचार्यजु, अथे हे सुरज व्यञ्जनकारजु, सुमन कपालीजु, तुलिन्द्र शाक्यजु, अथे हे गोविन्द व्यञ्जनकारजु, राजु श्रेष्ठजु, आर मानन्धरजु, जुजु बज्राचार्यजु, अथे हे सरिता शाहीजु, दिपेश सिंहजु, हरिहर राजभण्डारीजु, राजेन्द्र श्रेष्ठजु, वय्‌कःपिन्त जिं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। क्षमा यानाच्वना, नां तसकं हे ताःहाकः, अथे जुलिं चाहिँ जिं कन्टिन्यू नां कयाच्वना, अथे जुलिं चाहिँ क्षमा यानाच्वना। छिकपिन्त थन यदि छिकपिं झायादीगु जूसा, इनाप यानाच्वना, छिकपिन्त दबुलिइ झायाः थन खादा कायाः लःल्हाना कयादीत जिं इनाप यानाच्वना। अथे हे जिं थन हाकनं स्वानाच्वना राजेन्द्र श्रेष्ठजु, मोहन काजीजु, अनंलि राजेन्द्र डंगोलजु, स्वर्ग नेवाःजु, अथे हे मिलन नेवारजु, बिनुजु, अनंलि रविन्द्र शाक्यजु। झीत आपालं हनेबहःपिं व्यक्तित्वपिन्सं माया मतिना यानाः झीत ग्वाहालि यानादीगु दु ला। अथे जूगुलिं चाहिँ नां सिक्क ताहाकः। अथे जूगुलिं चाहिँ जिं नां कन्टिन्यू कयाः, निरन्तर रूपं नां कयाच्वनागु दु। अथे जूगुलिं चाहिँ हानं छकः क्षमा नं कयाच्वना। हानं जिं स्वानाच्वना रकी धासुजु, लता बज्राचार्यजु, रोशनी श्रेष्ठजु, बबिन प्रधानजु, स्वयम्भूराज शाक्यजु, अथे हे प्रतिमा बज्राचार्यजु, रविन्द्र बज्राचार्यजु, अमर चित्रकारजु, राजकुमार मानन्धरजु, प्रेमध्वज, सरी, क्षमा यानादिसँ, प्रेमध्वज सर ला दी मदी ला, अय्‌सां वय्‌कःयात लुमंका नं च्वना। नां छसिकथं दु, झीत आपालं ग्वाहालि यानादीगु दु, मूल्य वय्‌कःपिनिगु पति ग्वाहालि बिना ला धात्थें झीगु पति नेवाः आइडल सिजन 1 नं सिजन 2 नं सम्भव हे मदु। अथे जूगुलिं चाहिँ जिं वय्‌कःपिन्त छसिकथं लुमंका नं च्वना। अथे हे पृथ्वीराज शाक्यजु, प्रवेशमान शाक्यजु, नभा मानन्धरजु, उजय संगमजु, अथे हे भूपेन्द्र बज्राचार्यजु, विराज महर्जनजु, सपना परियारजु, सुषमा श्रेष्ठजु, रमेशमान शाक्यजु, सत्यनारायण मानन्धरजु, ललिता मानन्धरजु, अथे हे रमेश ताम्राकारजु, वय्‌कः नं मदी, वय्‌कःयात नं लुमंका च्वना। बिनन्दा वैद्यजु, अनंलि वीरेन शाक्यजु, बासु बासाजु, दर्शनदास श्रेष्ठजु, नाति वज्र बज्राचार्यजु, वय्‌कः नं मदी, वय्‌कःयात नं लुमंका च्वना। मिलेश तण्डुकारजु, दर्शनवीर शाक्यजु, अथे हे नातिकाजी महर्जनजु, वय्‌कःयात नं लुमंका च्वना। पूर्णकाजी ज्यापुजु, अथे हे बालकृष्ण शाहीजु, शंकर महर्जनजु, सञ्जीव प्रधानजु, विनोद राठोडजु, कमला श्रेष्ठजु, अथे हे मनराजा नकःमिजु, विमल ताम्राकारजु व नगेन्द्र हाडाजु, वय्‌कःपिं सकलसित जिं लुमंका नं च्वना। यदि वय्‌कःपिं थन दीसा, वय्‌कःपिन्त थन झायादीत नं, नापं खादा लःल्हाना कयादीत नं इनाप यानाच्वना। लिसें जिं थन दबुलिइ नं ब्वनाच्वना, हाकनं स्वानाच्वना शैलेन्द्र तुलाधरजु, वय्‌कःयात नं थन दबुलिइ झायादीत नं इनाप यानाच्वना। झीत आपालं हनेबहःपिं व्यक्तित्वपिन्सं, वय्‌कःपिन्सं छगू ज्वः मदुगु योगदान बियाः झीत आपालं मू वंगु ग्वाहालि यानादीगु दु। उकिया कारणं हे झीसं नेवाः आइडल सिजन 1, अनंलिपा नेवाः आइडल सिजन 2 यायेत सम्भव जूगु दु। नेवाः आइडल सिजन 2 या ग्रान्ड फिनाले, ग्रान्ड ज्याझ्वः न्ह्याकेत नं सम्भव जूगु दु। अथे जूगुलिं वय्‌कःपिं सकलसित यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना, नापं झी ग्वाहालिमिपिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अथे हे झीसं नेवाः आइडल सिजन 1 या लाइभ परफर्मेन्स, नेवाः आइडल सिजन 2 लय् नं झीसं सेमिफाइनल निसें झीसं लाइभ ब्यान्ड परफर्मेन्स नं यानागु जुल। आः धाःसा लाइभ ब्यान्ड मेम्बरपिनिगु म्हसीका बियाच्वना, नापं वय्‌कःपिन्त दबुलिइ झायादीत नं इनाप यानाच्वना। झी म्युजिसियनपिं थन बाजं ला खनाच्वंगु दु, तर म्युजिसियनपिं चाहिँ खंकाच्वनागु मरु ला। अथे जूगुलिं चाहिँ जिं वय्‌कःपिन्त नं थन दबुलिइ लसकुस यानाच्वना। दक्वसिबें न्हापां लिड गिटारय् दी माइकल शाहीजु, वय्‌कःयात दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। नापं थुगु नेवाः आइडल सिजन 2 या लाइभ ब्यान्ड मेम्बरया वय्‌कः म्युजिक कोअर्डिनेटर नं जुयादी। हाकनं छकः जिं ग्वाहालिमिपिन्त थन दबुलिइ झायादीत, खादा ज्वना झायादीत जिं दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। हाकनं छकः। हाकनं जिं दबुलिइ ब्वनाच्वना लिड गिटार माइकल शाहीजु। न्हापां वय्कःपिनिगु बाजं लिसें हे फ्यतुनादीत नं जिं वय्कःपिन्त इनाप यानाच्वना, छाय्धाःसा आः झीगु पति परफर्मेन्स सुरु जुइत्यंगु दु। अथे हे जिं दबुलिइ लसकुस यानाच्वना तबला, पछिमा, धिमे, ढोलक वय्कलं थानादी। वय्कः खः अरुण महर्जनजु। वय्कःयात नं जिं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। अथे हे ड्रम सेट पाय्‌दी राजेन्द्र महर्जनजु। लिसें किबोर्डय् जय तामाङजु। वय्कः तामाङजुसां नं नेवाः म्ये दक्वं थूनि, गयो न्ह्यइपुक न्हाचः म्ये थानादिल, मला बाजं थानादिल। वय्कःयात नं लसकुस यानाच्वना जय तामाङजु किबोर्डय् दी। अथे हे जिं बेस गिटारय् दी किरण खड्गीजु, वय्कःयात नं दबुलिइ ब्वनाच्वना। अथे हे मादल, नायःखिं व इफेक्टय् दी इन्द्रमान महर्जनजु। धात्थें सकलसिया थःथः योगदान दु ला। वय्कःपिनिगु पति लाइभ ब्यान्ड परफर्मेन्स याना हे, लाइभ ब्यान्ड याना हे, म्युजिक याना हे झीसं चाहिँ थौं कन्सर्टया पति फिल नं याये खनी। अथे जुलिं चाहिँ वय्कःपिन्त हाकनं छकः यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना, नापं तःजिक लापा थानादीत नं दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। गु क्यामेरा चाहिँ बांलाक झीत वय्केत ग्वाहालि यानादीगु दु। एएनपिएच, अष्टनारायण प्रोडक्सन हाउस, वय्कःयात नं यक्व यक्व लसकुस यानाच्वना। थौंया थुगु नेवाः आइडल सिजन 2 या ग्रान्ड फिनाले खयेत ला वय्कः सुथंनिसें दी। अले सां नं वय्कःयात म्हसीकेगु निंतिं चाहिँ थन झायादीत नं इनाप याये। झीसं न्ह्याबलें क्यामेरा न्ह्यःने ला व्यक्तित्वपिं खंकाच्वंगु दइ, तर क्यामेरा ल्यूने च्वनाः तःधंगु ज्या यानाच्वनादीगु दइ। वय्कःपिनि बिना चाहिँ धात्थें छुं हे झी ला छुं हे खँ हे मखु धाःसां ज्यू। वय्कःपिन्सं थुलि बांलाक ज्या यानादीगु दु। अथे जूगुलिं चाहिँ वय्कः एटलिस्ट म्हसीकेगु निंतिं चाहिँ थन न्ह्यःने झायादीत इनाप याये। अष्टनारायण प्रोडक्सन हाउसया अष्टनारायण महर्जनजु। अनंलिपा साउन्ड क्र्यूलय् दी नेपाः सः। वय्कःपिन्त नं झायादीत इनाप याये, सुप्रतिनिधि थन झायादीत इनाप याये, साउन्ड क्र्यूलय् दी नेपाः सः। महेश शाहीजुयात नेपाः सःपाखें महेश शाही, शाक्य, सरी। महेश शाक्यजुयात दबुलिइ झायादीत इनाप याये। साउन्ड क्र्यूलय् नेपाः सःपाखें महेश शाक्यजु। अथे हे डिजिटल भोटिङ पार्टनर प्रभु पेपाखें सुप्रतिनिधि दुसा नं झी म्हसीके, वय्कःपिं सुं हे मदी थें च्वं ला। ओके, यक्व यक्व सुभाय् नापं झीगु डिजिटल भोटिङ पार्टनर हाकनं छकः छिकपिन्त लुमंकाच्वना प्रभु पे, अथे हे झीगु टेलिभिजन पार्टनर खः रमाइलो टिभी, अथे हे भेन्यू पार्टनर खः टेम्पल प्यालेस क्याफे मरु प्याफल, अथे हे छिकपिन्सं थथे बांलाःपति लँ खंकाच्वनादीगु दु जुइ ला जिगुपति, प्लस जिगुपति फाइनलिस्टपिनिगुपति नं बांलाःगु ड्रेस वय्कःपिन्सं दय्कादीगु दु। खय्त ला वय्कःपिन्सं आः थःथःगुपति ड्रेस पुनातःगु दु। आः मेगु परफर्मेन्सय् चाहिँ, लिपांगु परफर्मेन्सय् चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ छगू ढाकायापति वसः चाहिँ वय्कःपिन्सं पुनादी। अले नापं जिगुपति थुगु फाइनलया निंतिं वार्डरोब ड्रेस सपोर्ट यानादीगु दु ढाका कलेक्सन, गुगु चाहिँ केलत्वाः मछिन्द्र बहालय् दु। जिं फिनातइगु नापं जि हनेबहःपिं जजपिन्सं फिनातःगु जिगु ग्वसाः खलः नं नापं जिगुपति अलेचा, आः ला मखु, अलेचा वय्कःपिन्सं फिनादी, फाइनलिस्टपिन्सं फिनादी। उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना ढाका कलेक्सनयात नं। वय्कःपिं हुंकन दी नगिना शाक्यजु, व वय्कःया भाजु नापं दी, वय्कःपिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना थुगु सपोर्टया निंतिं। आः धाःसा लसकुस म्येया पाः जूगु दु। लसकुस म्ये अथे धइगु झीगु नेवाः आइडलया थिम सङ छिपिन्त, छिपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु पाः वःगु दु। उकिया निंतिं जि finalist top 5 plus People's Choice पाखें दीपिं निम्ह मुक्कं यानाः न्हय्म्ह फाइनलिस्टपिन्त जि दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। वय्कःपिं छसिकथं झायाच्वनादीगु दु। न्हापांम्ह फाइनलिस्ट अनिल स्यामीजु, अनंलिपा सुजित मान शाक्यजु, अनंलिपा आश्रय रञ्जितजु, अथे हे रत्नमान महर्जनजु, अथे हे हना महर्जनजु, अनिशराज श्रेष्ठजु व अशेष महर्जनजु। वय्कःपिन्त तःजिक लापा थानाः लसकुस यानादीत सकलसित इनाप यानाच्वना। लिसें जि थन स्वानाच्वना, वय्कःपिं फाइनलिस्टपिं जुयादिल। नाप टप 10य् थ्यंकेत ताःलाःपिं नं थन दी, मिना प्रजापतिजु, अथे हे मनोज सिंह डंगोलजु व विजय महर्जनजु, वय्कःपिन्त नं थन दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। माइक। साउन्ड क्रु, वय्कःपिन्त जि थन माइक बियाः ग्वाहालि यानादीत इनाप याये। नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि ब्वयेगु छगू तःधंगु दबू। हेलो। नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि ब्वयेगु छगू तःधंगु दबू। नेवाः आइडल। हलिमय् थ्वय्केनु। नेवाः आइडल। नेवाः म्हसीका ब्वयेनु। नेवाः आइडल। सकल नेपाःमिया। नेवाः आइडल। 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 यक्व यक्व सुभाय्। अथे हे आः लसकुस म्ये हाकनं छगू स्वानाच्वना। आः धाःसा लसकुस म्येया निंतिं नेवाः आइडल सिजन 1 या न्ह्याकामि भाजु मन्जिल शाक्यजुयात नं थन ब्वनाच्वना। नापं झी नेवाः आइडलया फाइनलिस्टपिं ला थन दी हे दी। अय् नेवाः धइगु म्ये हालादीत्यंगु दु, गुगु म्येया म्ये च्वमि जुयादी जनकवि दुर्गालाल श्रेष्ठजु, नापं लय् चिनामि जुयादी झीगु नेवाः आइडल सिजन 2 या मू जज गोविन्द ह्युमजु, अथे हे संगीतकःमि जुयादी जीवित जःमिजु। झासँ आः झी नेवाः आइडल धइगु म्ये थन लाइभ न्यनेगु जुइ। ज्वजलपा सकसित। सकसियापट्टि ज्वजलपा। थ्व म्ये चाहिँ नेवाः आइडल सिजन 1 या त्याकामि जि मन्जिल शाक्ययात, जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ वय्कलं च्वयादीगु म्ये, जितः चाहिँ म्ये हालेगु ह्वःताः चूलाःगु जुल। थ्व हे म्ये थौंयापट्टि चाहिँ वेलकम सङ धायेनु, झी लसकुस म्ये, झी सकलें मुनाः हाले। थुकिया एरेन्जर न्ह्याबलें नां छुटे जुइफु। वय्कः थन जीवित सर थन हे दु। अले थ्व म्येया लय् चिनामि, झी थ्व नेवाः आइडल सिजन 2 या जज झी गोविन्द ह्युमत सर, जिं नकतिनि थन खनाच्वंगु खः। वय्कः खः। आः झी सकलें हाले। थनया शासन सत्ता गुगु दु खः, उगु राज्यय् थौं छम्ह न्ह्यः। थनया शासन सत्ता गुगु दु खः, उगु राज्यय् थौं छम्ह न्ह्यः। अय्नं नेवाः थःगु चित्त धकाः ल्वःमंसां नं नेपाः दुबलय् दय्काच्वं। नेवाः जि धकाः ल्वःमंसां नं नेपाः दुबलय् दय्काच्वं। नेवाः जि धकाः ल्वःमंसां नं नेपाः नुगलय् दय्काच्वं। नेवाः जि धकाः ल्वःमंसां नं नेपाः नुगलय् दय्काच्वं। नेपाः नुगलय् दय्काच्वं। सासः दतले बिन्ति दु नेवाः, नेपाः थुलि हे वय्काच्वं। यक्व यक्व सुभाय्। सुभाय्। हजुर, यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना नेवाः आइडल सिजन 1 या त्याकामि भाजु मन्जिल शाक्यजु नापं झी सकल म्ये हालामि फाइनलिस्ट नेवाः आइडल सिजन 2 या सकल ब्वतिकामिपिन्त यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नकतिनि जक वय्कःपिनिगु संयुक्त परफर्मेन्स ला स्वये धुनागु दु। आः सोलो परफर्मेन्स स्वयेगु ला बाकी हे दनि। व स्वयां न्ह्यः लसकुस न्वचुया निंतिं थुगु नेवाः आइडलया प्रमुख मय्जु अन्जिता खड्गीजुयात दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। लिसें लिसें वय्कः नेपाल खड्गी सेवा समितिया नकिं मय्जु नं जुयादी। लिसें जि ग्वाहालिमिपिन्त हाकनं छकः जि थन दबुलिइ ब्वनाच्वना, वय्कःयात खादा क्वय् हाय्कादीत नं जि इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय्। नेवाः आइडलया प्राइड मिस नेवाः 2019 नितु डंगोलयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थौं नेवाः आइडल सिजन 2 या थ्व सभाया, थ्व ऐतिहासिक दिनया सभानायः फाल्कन इभेन्ट्सया नायः भाजु मनोज नेवाः खड्गीजु। अथे थौं नेवाः आइडल सिजन 2 या मू जज हनेबहःम्ह लोकंह्वाःम्ह रत्न बेहोशीजु। अथे नेवाः आइडल सिजन 2 या मू जज द्वय् हनेबहःम्ह गोविन्द हिमत सर, अथे लोकंह्वाःम्ह म्ये हालामि तसकं हे बांलाःम्ह संगीता शाक्य थापा म्याम, अथे नेवाः आइडल सिजन 2 या दौरानय् जिमित पाहां जज कथं ग्वाहालि यानादीपिं थन छसिकथं सकलें वय्कःपिं दी। गथे कि जिं थन खं जीबी जल्मीजु, एन्जेला श्रेष्ठ म्याम, अथे आनन्द रत्न बज्राचार्यजु, अथे जुजुकाजी रञ्जितजु, अथे बुद्ध सायमिजु, वय्कः न्हापाया मू पाहां जुयादी। अथे थन आनन्द, सरी, नां ल्वःमन जि, अमृत रत्न शाक्यजु। अथे थन रामकुमार सायमिजु दु। अले थौंयागु पति फाइनलय् जज मू पाहां कथं झायादीम्ह रत्नकुमार साईजु, अथे एरेन्जर अनिल तुलाधरजु, अथे थन जिं यक्व हे कलाकारपिं नेवाः ख्यलय् झी नेवाःत विश्वय् अथवा धाये नेवाः ख्यलय् चाहिँ झीगु देशय् चाहिँ नेवाःत म्हो दु, उकिं नं झी कलाकारत अझै म्हो दु। जिं थन नां कायेमाः सुरेश प्रधानजुयात नं थन खनाच्वनागु दु। अथे थन जिं सरिता प्रजापति म्यामजुयात नं थन खंगु थें च्वं, वय्कः नं न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना। अथे थन झीसं नकतिनि नेवाः आइडल सिजन 1 हनेबहःम्ह म्ये हालामि वरिष्ठ म्ये हालामि भृगुराम श्रेष्ठजुयात देछानागु खः। वय्कःया परिवारपिं थन हे दी। अथे नेपाल भाषायात मतिना यानादीपिं थीथी संघ संस्थापाखें नं थन झायादीगु दु। गथे कि काठमाडौं महानगरपालिका 19 वडापाखें वडा सदस्यज्यू अनिताजी, वय्कः म्याम नं थन झायादीगु दु। थन जिं नां ल्वःमंकीबलय् छिकपिन्सं न्वस्याका मदीत जिं इनाप यानाच्वना। दकलय् न्हापां ला थन अझै नेवाः आइडल सिजन 1 यात पूवंकादीपिं भाजु, नेवाः आइडल सिजन 1 या मन्जिल शाक्य भाजु, अथे सेकेन्ड जुयादीम्ह जितेन्द्र शाक्य भाजु, अथे जिं थन पूर्ण कुमार अवालेज्यूत नं खनाच्वनागु दु। अले सकलें म्ये हालामि थन रविन्सन कंसकारजु दी, जि सकलसितं लुमंकाच्वनागु दु। अथे थीथी थासय् थीथी संघ संस्थापाखें मांभाय्‌यात मतिना यानाः झायादीपिं हनेबहःपिं सकलसित दकलय् न्हापां नेवाः आइडल परिवारपाखें सकलसित दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। लिसें ज्वजलपा व अभिवादन। थौं छगू ऐतिहासिक दिनय् चाहिँ छिकपिं सकलें चाहिँ साक्षी कथं चाहिँ थन च्वनादीगु थें जिं ताय्‌काच्वना। जिमिसं नेवाः आइडल सिजन 2 या घोषणा चाहिँ लगभग वंगु 2080 सालयापट्टि असोजपाखे यानागु जुल। छिकपिन्सं निरन्तर रूपं मांभाय्‌यात थकायेगु निंतिं ग्वसाः ग्वःगु थ्व नेवाः आइडल ज्याझ्वःयात युट्युब च्यानलय् छिकपिन्सं स्वयाच्वंगु दु धइगु जिमिसं भलसा कयाच्वनागु दु, छाय्‌धाःसा उकी यक्व भ्युजत खंगु दु, यक्व भ्युजत वयाच्वंगु दु। उ कथं छिकपिं सकलसियां जिमित मतिना यानाच्वंगु दु धइगु, छिकपिनिगु छेँय् छेँय् च्वनाः स्वयाच्वंगु दु धइगु जिमिसं विश्वास यानागु दु, अले जिमिसं स्यू खँ नं जुल। अले थौं नं थ्व ऐतिहासिक दिनय् चाहिँ थौं झीसं याः वनाच्वनागु धइगु नेवाः आइडल सिजन 2 घोषणा याः वनाच्वनागु दु। नेवाः आइडल सिजन 2 यापट्टि नेवाः आइडल छु जुइ ले धइपट्टि उत्सुकता थन झायादीपिं झी थुसी सिजन 2 या कन्टेस्टेन्टपिं, फाइनलिस्टपिं, सेमिफाइनलिस्टपिं लिसें चाहिँ नेवाः आइडलय् ब्वति कयादीपिं नं, सुरुनिसें ब्वति कयादीपिं हनेबहःपिं नं जिं थन खनाच्वनागु दु। थुलि मतिना यानाः झायादीपिं सकलसित हाकनं छकः ज्वजलपा यानाच्वना, लसकुस यानाच्वना। अलिसें नेवाः आइडलयापट्टि गन्तव्य विषयलय् भचिचा जिं कनेमास्ति वः। नेवाः आइडल झीसं न्ह्याबलें धया वयाच्वनागु दु। झीगुपट्टि झी नेवाःतय्‌सं मल्लकालीन इलय्‌निसें हे झीसं गीत संगीत हाला वयाच्वंपिं, झी बुसांनिसें सी धुंकाः तक नं झीसं थीथी संस्कारत याना वयाच्वनापिं खः। अले विश्वय् छगू खँ छु प्रुफ जू धाःसा विश्वय् चाहिँ झी सीबलय् थाइपट्टि बाजा धइ झी नेवाःतय्‌गु जक दु। विश्वय् मेपिनिगु सुयागु नं सीबलय् बाजा थाइगु चलन मरु धइपट्टि नं प्रुफ जुइ धुंकल। झी चाहिँ बाजागाजाप्रति उलि लगाव दुपिं समुदाय खः। मल्लकालीन इलय्‌निसें झी स्रष्टापिन्सं म्ये हालाच्वंगुपट्टि उगु म्येयात, उगु सफूयात, उगु बाजायात संरक्षण यायेगु हेतुं हे झीसं नेवाः आइडल ग्वसाः ग्वयेगु खः। थुसे नेवाः आइडल सिजन 2 लय् झीसं 1963 युपट्टि म्ये नं हनेबहःम्ह म्ये हालामि प्रेमध्वज प्रधानजुयापट्टि म्ये नं झीसं हाय्‌के खन। युट्युबय् गनं गनं लुइच्वनी, मलूपट्टि चाहिँ हनेबहःपिं मू जजपिन्सं वय्‌कःपिन्सं ग्वाहालि यानादीगु, अतिकं यक्व यक्व ग्वाहालि यानादीगु दु। थ्व हे झ्वलय् ग्वसाः खलः भाजु पवित्र कसाःजुयापट्टि तसकं यक्व योगदान दु, छाय्‌धाःसा वय्‌कलं फुक्क ट्र्याक नं मालादीगु दु। वय्‌कः थौं भचिचा इलय्, भचिचा लिपा इलय् झायादी धइगु नं दु। अले नेवाः आइडल सिजन 1 ला झीसं भव्य रूपं क्वचाय्‌के धुंकूगु नं जुल। आः नेवाः आइडल सिजन 2 चाहिँ मुक्कं 11 महिना लगे जुल जिमिसं थ्व नेवाः आइडल सिजन 2 यात थौंया दिं तक वयेत। तर गु किसिमं धाःसा झीसं चैत्र 30 गते नेवाः आइडल सिजन 1 1143 घोषणा यानागु जुल। अले 1143 धुंकाः चाहिँ 1144 चाहिँ व चाहिँ झीसं त्वःती मखु धयाः वंगु 2080 सालयापट्टि चैतया 30 गते झीसं फर्स्ट अडिसन कयागु जुल। अनं लिपा वैशाखया 15 गते, अनं लिपा जेठया 26 गते अडिसन कयागु जुल। थ्व किसिमं अले थौं माघ 5 गते हिसाबं चाहिँ झीसं उखे छौ महिना, थुखे छौ महिना टोटल धाःसा चाहिँ 9 महिना चाहिँ थौं छिकपिन्सं स्वयादीपिं फाइनलिस्टपिन्त चाहिँ छम्ह मांनं गथे यानाः मचा बुइकी, उ किसिमं चाहिँ नेवाः ख्यलया लागि छम्ह म्ये हालामिपिं प्रतिभापिन्त छिकपिनिगु न्ह्यःने चाहिँ वय्‌कःपिन्त ब्वलंके फत। थ्व चिजयात चाहिँ निरन्तरता बीगु निंतिं हे झीसं नेवाः आइडल ग्वसाः ग्वयागु खः। थौं खने विडम्बनायापट्टि खँ, झीगु छेँय् छेँय् मस्तय्‌सं नेपाल भाषा खँ मल्हाये धुंकल। बुझ्न त बुझ्छ, तर बोल्न आउँदैन धायेगु चलन दु, खः कि मखु? थ्व चिजयात चाहिँ न्हंके मज्यू। नेवाः भाय् खँ ल्हाये धुंकाः नं झीसं, नेवाः भाय् खँ ल्हाये धुंकाः नं प्लेटफर्म दइ धइपट्टि क्यनेगु निंतिं नं झीसं नेवाः आइडल ज्याझ्वः यानागु खः। झीसं नेवाः भाय् खँ ल्हाये, जिमिसं ला चाहिँ नेपाल भाषाय् मास्टर्स नं यानागु दु, मास्टर्स याये धुंकाः छु दइ ले धइपिं नं दु। मास्टर्स याये धुंकाः नं झीत प्लस पोइन्ट यक्व दइ, जागिर नयेथाय् नं झीत अःपुइ जुइ। अय्‌जूगुलिं थ्व सांगीतिक मार्फत नं झीसं युवातय्‌त चाहिँ थुके प्रोत्साहन यायेमाः धयाः नेवाः आइडलया ज्याझ्वः झीसं यानागु जुल। लिसें चाहिँ झी थन यक्व अभियन्ता धयाः धायेगु याः, वय्‌कःपिं मां भाय्‌या निंतिं, नेवाः राज्यया लागि, नेवाः अधिकारया लागि ल्वानाच्वनादीपिं नं वय्‌कःपिं अभियन्ता नं थौं दी। अले जिपिं नं यक्व न्ह्यः नेवाः स्वायत्त राज्यया लागि नं ल्वाना वइच्वनापिं खः, नेवाः आन्दोलनया लागि, नेवाः भाय्‌या लागि, अले राजनीतिक रूपं सरकारी ज्याझ्वःया निंतिं कामकाजी भाषाया रूपं चाहिँ नेवाः भाय् छ्यलेमाः धयाः यक्व आन्दोलन याना वइच्वनापिं खः। तर न्ह्याबलें आन्दोलन यानाः जक पूवनी मखु धयाः हे थौं जिमिसं सांगीतिक मार्फत चाहिँ युवातय्‌त चाहिँ मां भाय् चाहिँ खँ ल्हाना वनेमाः धयाः क्यनेगु निंतिं झीसं थ्व प्लेटफर्म, थ्व दबू दय्‌कूगु जुल। नेवाः आइडल सिजन 2 ला झीसं लगभग थौं बहनी तक ला क्वचाये धुंकी। नेवाः आइडल सिजन 2 लय् ब्वति कायेगु निंतिं चाहिँ छुं नं यायेमाः, यक्वसिया जिज्ञासा अझ नं दनि। अडिसन सिधये धुंकाः नं हाकनं भाग काये दइ मदइ, लिपा भाग कायेबलय् छु याये माली धयाः प्रश्न यक्वत वइच्वंगु दु। अय्‌जूगुलिं थुसी च्वंपिं फाइनलिस्टपिं, अले न्हापा ब्वति कयादीपिं वय्‌कःपिन्सं, अले छिकपिं थौं थ्व ज्याझ्वःया मूक दर्शक जुयादिल, छिकपिन्सं नं कनादीत इनाप यानाच्वना। नेवाः आइडलय् ब्वति कायेगु निंतिं मां भाय् खँ ल्हाये सयेमाल, अले मां भाषां म्ये हाले सयेमाल। उलि दःसा छुं हे म्वाः। थुके फर्म चार्ज नं कायेगु मखु, छुं कथंया पति झीसं गनं नं खर्च याकेगु नं मखु। अले थुसी नेवाः आइडल सिजन 1 थें सिजन 2 तसकं हे बिस्कं बिस्कं हे जिमिसं उके चेन्जेसत हयागु दु। छाय्‌धाःसा नेवाः आइडल सिजन 1 य् यक्व एक्सपिरियन्सत जिमिसं काये खन। थुसी नं जि मन्जिलजु व जितेनजु ख्वाः स्वयाच्वनागु दु, अथे पूर्णजुपति नं ख्वाः स्वयाच्वनागु दु। वय्‌कःपिन्सं यक्व चिजत ग्र्यास्प याये मखन। उबलय् चाहिँ जिमिसं छगू कथं चाहिँ एक्सपेरिमेन्ट याः थें तुं, छगू अनुसन्धान याः थें तुं अध्ययनया क्रमय् चाहिँ नेवाः आइडल यानागु जुल। उके कमी कमजोरीत यक्व दु, छिकपिन्सं नं सल्लाह सुझाव बियादिल। तर थुसी चाहिँ जिमिसं कन्टेस्टेन्टपिन्त सुरुंनिसें स्वस्वं स्वस्वं वय्‌कःपिन्त गथे यानाः नवायेगु, स्टेजय् गथे यानाः डिल यायेगु, म्ये हालीबलय् छु छु ध्यान बीमाः, लिसें झी मू जज गोविन्द ह्युमतजु, अथे संगीता म्यामं संगीतया पति क्लास न्हापं कयादिल। थुकिसिमं चाहिँ इम्प्रुभमेन्ट झीसं याना, अथे झीसं क्लोज क्याम्प, ओपन क्याम्प धयाः थीथी थासय् वना, थीथी थासय् थीथी व्यक्तित्वपिन्सं, थीथी समाजसेवीपिन्सं जिमित वय्‌कःपिन्सं सहयोग नं यानादिल, थाय् बियादिल ला, वय्‌कःपिन्सं छचाः नकादिल ला, हरेक किसिमं चाहिँ थुसी व सपोर्ट नं वल। उकिया निंतिं नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थ्व चाहिँ चेन्जेसत नेवाः नेवाः छवाः जुइ धइपिं चिजत थुकिसिमं चाहिँ झीसं छवाः जूसा धाःसा तसकं हे बांलाइ थें जिं ताय्‌काच्वना। थ्व सन्देश झीसं मेपिन्त नं बीमाः थें च्वं। नेवाः भाय्‌यात जगेर्ना यायेगु निंतिं झीसं यानागु थुगु ज्याझ्वःया पति थौं लगभग फाइनल तक वइबलय् झीसं यक्व ज्याझ्वःत याये धुन। छिकपिन्सं युट्युब पेजपाखें नं यक्वसियां स्वयादिल। उकिया निंतिं नं यक्व यक्व सुभाय्। थौं थुसी जिपिं थुलि लय्‌ताः कि युट्युबय् ला व भ्युजत ला एकदम रातारातै बढे जुइगु पति स्थिति नं वल। तसकं हे लय्‌ताःगु खँ, झीसं छम्हेस्यां याःगु ज्या चाहिँ मेपिन्सं चाहिँ इन्करेज याना वन धाःसा चाहिँ थ्व हे किसिमं याना वन धाःसा सिजन 3 यात नं अझै झीत याकनं हे हौसला दइ थें जिं ताय्‌काच्वना। झी सकलें मुनाः नेवाः भाय्‌यात थकायेगु निंतिं हे झीसं थ्व ज्याझ्वः यानाच्वनागु जुल। अले सिजन 2 लय् चाहिँ छिकपिन्सं थन न्ह्याचा झी केहेँ मय्‌जु नितु डंगोलं धाःथें तुं यक्व संघ संस्थापाखें झीत ग्वाहालि यानादिल। अथे स्पोन्सरं स्पोन्सर यानादीगु नं जुल। झी हनेबहःम्ह अध्यक्षज्यू, फाल्कन इभेन्ट्सया अध्यक्षज्यू, वय्‌कः वरिष्ठ समाजसेवी, नेपाल खड्गी सेवा समितिया संरक्षक भाजु, वय्‌कलं गबलें नं चन्दा कायेगु सिस्टम याना मदी, छुं नं सामाजिक संस्था चले यायेगु निंतिं। तर थुसी चाहिँ कयादिसँ, जिगुपाखें थथे याये, थथे याये धयाः चाहिँ धयादिल, यक्वसियां धयादिल। गथे कि जिं थन कवि न्ह्याछ्वःमिज्यू, वय्‌कःयात लुमंकेमाः, वय्‌कलं सिलौटी रिसोर्टय् छन्हुया निंतिं चाहिँ दक्व झीसं ट्रेनिङत आयोजना यायेगु निंतिं ग्वाहालि यानादिल। अथे कवि महर्जनज्यू, झीसं यक्वसियां छिकपिन्सं सियादियो जुइ, कीर्तिपुरय् यक्व कार्यक्रम याः वंच्वन, कीर्तिपुर पांगापाखे यक्व वन धयाच्वन ज्यू, अन नं ग्वाहालि यानादीपिं यक्व दु जुनि, जिपिं अन वनागु जुल। विडम्बना चाहिँ ख्वपय् तक चाहिँ जिपिं वने मखंनि, ख्वपय् चाहिँ आः थुसी भतिचा चां बढे जू, लिपाया पालय् ख्वपय् च्वंपिं नं वय्‌कःपिं झायादी जुइ। अले जिं थन जिगु ड्रेसत छिकपिन्सं स्वयादिल जुइ, अथे जिमि ज्याझ्वः न्ह्याकामिया ड्रेस नं स्वयादिल जुइ। थ्व तसकं जिमित बांलाकादीम्ह, झीसं न्हापा न्हापा ला धाये मखं, तर आः चाहिँ झीसं नं धाये खन, नेवाःतय्‌सं नं धाये खन, ड्रेस डिजाइन यानादीम्ह नगिना दिदी छकः ठ्याक्क दनादीत जिं इनाप याना। अथे वय्‌कःया श्रीमान चतुरानन्द शाक्यजुयात नं छकः दनादीत इनाप यानाच्वना। वय्‌कःपिन्सं तसकं हे च्यूताः, वय्‌कः थः हे नेवाः आइडलय् ब्वति कयादीगु खः। तर अय्‌सां नं थ्व खः माया मतिना धइगु चिज, वय्‌कः ब्वति कयादिल, वय्कः आउट नं जुया जुल, छाय् धाःसा वय्कःके क्षमता मदया मखु कि, वय्कः थें अप्वः क्षमता दुपिं मेपिं पासापिं नं दु जूगुलिं आउट जूगु खः। अथे थन जयलक्ष्मी सिद्धि दिदी नं जिं खनाच्वंगु दु, वय्कःपिं नं आउट जुयादिल, तर थन झायादीगु थ्व हौसला चाहिँ न्ह्याबलें निरन्तर रूपं दइमा धइगु नं जिमिसं भलसा कयाच्वना। अले नगिना जीउपट्टि ढाका कलेक्सन जनबहालय् दु, वय्कलं स्पोन्सर यानादीगु खः। थौंया थ्व ड्रेस अथे झी मू जज संगीता म्यामयात नं थुलि हिसि दय्क वय्कलं ड्रेस दय्कादिल, चिहाकः इलय् दय्कादिल, अथे ग्वसाः खलःया नायःजु, अथे मू पाहांजुयात नं दय्कादिल। अले यक्व दु थन, जिं थन राजेन्द्र कृष्ण श्रेष्ठज्यू, वय्कलं थन दनादीत इनाप यानाच्वना। वय्कलं थौं मतिनाचिं कयाः सेमिफाइनलिस्टपिन्त मतिनाचिं नं बियादी धुंकल धाःसा अखन नक म्हिगः जक जिमिसं फेयरवेल पार्टी यानागु छिकपिन्सं खं जुइ, मिथिला थाली। वय्कः चाहिँ, वय्कलं स्पोन्सर यानादियाः जिमिसं मिथिला थाली नं तसकं हे न्ह्यइपुक डिनर फेयरवेल पार्टी यानागु जुल। थौं नं वय्कःपाखें मतिनाचिं छिकपिनि न्ह्यःने वयाच्वनी। दाइयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। वय्कः नांजाःम्ह व्यवसायी खः, बिजनेसम्यान, बिजनेस टाइकुन खः, राजेन्द्र कृष्ण श्रेष्ठज्यू। आः जिं लुमंके बहःजूपिं यक्व हे व्यक्तित्व दनि, लुमंके मज्यूपिं मनूत सुसु दनि। जिमित, जिं एज अ होल धायेमाल धाःसा चाहिँ प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपं ग्वाहालि यानादीपिं सकलसित यक्व यक्व सुभाय् देछानाच्वनेमाः। छाय्धाःसा नेवाः आइडल ज्याझ्वः यायेत चाहिँ छम्ह ग्वसाः खलः जक दय्काः मगाः। थुलिमछि छिकपिन्सं ब्यान्ड मेम्बर्सत खनादी। ब्यान्ड मेम्बर्सतय्सं थुलि योगदान यानादी दु, थुलि चाहिँ वय्कःपिन्सं मेहनत याना दु। 25-25 वटा म्ये हालेगु धइगु व जोक मखु। वय्कःपिन्सं प्यन्हु न्यान्हु भित्रं चाहिँ व दक्व नोटेसन तयार यानादिल। वय्कःपिन्त नं छकः तःजिक लापा थानादीत इनाप यानाच्वना, ल्हाः छकः नं थ्यंक संकादीत इनाप यानाच्वना। अथे नकतिनि जक झीसं युट्युब च्यानलय् नं ब्रोडकास्ट यानागु दु झीगु ज्याझ्वः। थन युट्युब च्यानलय् स्वयादीपिं हनेबहःपिं सकसित नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अथे क्यामेराम्यान भाजु अष्टनारायण शाक्यजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। साउन्ड सिस्टमयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अले युट्युबय् स्वयादीपिं हनेबहःपिं सकसित नं सेयर यानादीत नं इनाप यानाच्वना। गुलि फु उलि सेयर यानादिसँ। अले थन च्वनादीपिं हनेबहःपिं सकसित नं थौं छकः मां भाय्‌यात मतिना यानाः, मांयात मतिना यानाः धैर्य यानाः च्वनादीत नं जिं इनाप यानाच्वना। छाय्धाःसा न्ह्यइपुकेगु ई खः, ताः ई तक झी थन च्वनेगु जूसां नं न्ह्यइपुका न्ह्यइपुका हे च्वनेगु जूनि। दुहां पिहां यायेगु चाहिँ याना मदीत इनाप यानाच्वना, धैर्य यानाः च्वनादीत इनाप यानाच्वना। लिसें जिमित तसकं हे मतिना यानादीम्ह, अले बुद्ध धर्मया शिक्षा बियादीम्ह विकास रत्न बज्राचार्य सरयात नं छकः, विकास गुरुजुयात नं छकः दनादीत इनाप यानाच्वना। वय्कलं हे खः जिमित शान्त गथे यानाः ज्यू धयाः स्यनादीगु। थुलिमछि झीसं ज्याझ्वः तयागु, ज्याझ्वःयात चाहिँ स्कुलय् चाहिँ एकदमै आराम कथं गु किसिमं यायेगु धयाः स्यनादीगु खः। उकिया निंतिं नं सरयात यक्व यक्व सुभाय्। अथे नं गुरुमां नं दी, गुरुमांयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। जिमित थथे नं यक्व ग्वाहालि यानादीपिं दी, आः छिकपिं न्ह्याचांनिसें न्यनाच्वनादीगु दु, धैर्य यानाच्वनादिसँ। अले झीगु ज्याझ्वः चाहिँ न्ह्याचा फर्स्ट सेसनय् चाहिँ जजमेन्ट जुइ धुंकल। फर्स्ट सेसनय् चाहिँ झी फाइनलिस्टपिं न्हय्म्ह। अले थ्व खँ नं जिं क्लियर याये, झीसं न्ह्याबलें फाइनलिस्ट टप 5 याये याना, तर थुसी चाहिँ कन्टेस्टेन्टपिं एक से एक दक्व हे तसकं हे बांलाः वय्कःपिनिगु प्रतिभा, क्षमता, अय्जूगुलिं चाहिँ झीसं निम्ह चाहिँ पिपल्स च्वाइस कथं टप 7 झीसं ल्ययेगु जुल। थ्व झीसं ठ्याक्क स्वयेबलय् चाहिँ ब्याड कमेन्ट्स तं वइ, गुड कमेन्ट्स तं वयाच्वन, यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थन चाहिँ फाइनलिस्टपिनिया परिवारजःपिं दन दक्व हे दी। छिकपिं ला झन च्वने हे माल ला, फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड सु जुइ धयाः ला। अले छिकपिन्सं चाहिँ थः पासापिन्त नं थन हे च्वनादिसँ नि धयादीत इनाप यानाच्वना। गुलि हल जाल उलि झीत न्ह्यइपुसे नं च्वनेगु जुल। अले थौं चाहिँ फर्स्ट सेसनय् चाहिँ वय्कःपिन्सं जाँच बी धुंकल। आः झीसं जाँच बीबलय् 3 घण्टाबलय् जाँचबलय् गथे च्वल, मार्क्स अथे वइ खः। 50 मार्क्स चाहिँ वय्कःपिन्सं न्ह्याचा हे जाँच बी धुंकल। आः 50 मार्क्सया क्यालकुलेसन चाहिँ छिकपिन्सं यानादिउ। अथे धइगु छिकपिन्सं वय्कःपिनिगु प्रेजेन्टेसन स्वयेगु, अले यक्वसियां ला थन भोटिङ नं याये धुंकल धयाः धयादीगु। अले अझै नं याये बाकि दुनिगु खःसा वय्कःपिनिगु प्रेजेन्टेसन स्वयाः भोटिङ यानादीत नं इनाप यानाच्वना। अले जिमिसं न्ह्याबलें नं युट्युब च्यानलय् छु धया वयाच्वनागु दु धाःसा, भोटिङ धाःगु not only earning money जु, भोटिङ धाःगु चाहिँ ध्यबा कमाय् लागि जक मखु कि, गथे कि छम्ह ग्वसाः खलं नं ज्याझ्वः न्ह्याकल, अथे चाहिँ थन म्युजिसियनपिं जोडे जुल, साउन्ड जोडे जुल, सकलें जोडे जुल, अथे नेवाः आइडलय् ब्वति कयादीपिं वय्कःपिनिगु क्षमतायात कदर यायेगु निंतिं चाहिँ सकल नेवाःतय्‌पति चाहिँ इन्भल्भमेन्ट क्यनेगु निंतिं, वय्कःपिनिगु फ्यान फलोअर्सत बढे यायेगु निंतिं, वय्कःपिनिगु इन्भल्भमेन्ट गथे यानाः बढे जुल धाःसा छिं 10 तका ध्यबा जक भोटिङ यानादीसां ज्यू, 50 रुपियाँ जक यानादीगु जुल धाःसा वय्कःपिनिगु फ्यान फलोअर्सत बढे जुइ। थुसी जिमिसं तसकं हे बांबांलाःगु ज्या याना गथे कि वय्कःपिनिगु त्वाःत्वालय्, कन्टेस्टेन्टपिन्त हे त्वाःत्वालय् म्ये हाय्‌काः नं वनाच्वनागु दु। छाय् धाःसा कन्हय् नेवाः आइडल जुइम्ह व्यक्ति वय्कःया त्वालय् म्हमसिल धाःसा ला व नेवाः आइडल जुइपति अस्तित्व मन्त नि, उकिया महत्व मन्त नि। छिकपिं थौं यक्वसियां जिमिसं गुलि लाइभ ब्यान्ड गथे कि कीर्तिपुरय् याः वंगु दु, थिमि याः वंगु दु, भक्तपुरय् याः वंगु दु, यलय् याः वंगु दु, हरेक थासय् चाहिँ, दकलय् फर्स्ट झीसं लुमंके माःसा चाहिँ इतुम्बाल, इतुम्बालय् चाहिँ झीसं अन ज्याझ्वः यानागु जुल। इतुम्बालय् याना, थ्व स्ट्रेसं चाहिँ दक्व खँ ल्वःमनी मखु खनी सा, लुमनी मखु खनी। इतुम्बालय् दकलय् न्हापा झीसं आउट प्रोग्राम यानागु जुल। अन नं कन्टेस्टेन्टपिं टप 25 या प्रेजेन्टेसन याःगु खः। टप 25 या कन्टेस्टेन्टपिं थन दी, शान्ता साही दी, थन न्ह्यःने दी। वय्कःपिं सकलें जानाः टप 25 पिन्सं याःगु जुल। टप 15 पिन्त नं अथे त्वाःत्वालय् चाहिँ झीसं वन धाःसा चाहिँ झीत दक्वस्यां नं म्हसी धयाः झीसं यानाच्वनागु। नकतिनि झीसं कालिमाटी नं तःजिक फाइनलिस्टपिनि परिवारपिं मिले जुयाः, वडा मिले जुयाः झीसं कालिमाटी नं ज्याझ्वः याना, अथें तुं झीसं म्हिगः चाहिँ नि, म्हिगः यलय् याना, तःजिक हन यलय् नं अन नगरपालिका यक्व, काठमाडौं ललितपुर महानगरपालिका 11 नम्बरया वडा अध्यक्ष अरज कुमार खतीजुयात नं जिं लुमंकाच्वना। वय्कलं भव्य तरिकां चाहिँ अन नेवाः आइडलया फाइनलय् जूगु खः ला धइगु किसिमं नं ज्याझ्वःत यक्वस्यां यानादिल। यक्व महानगरपालिका जुल, झी कन्टेस्टेन्टपिनिया वडापाखें, वय्कःपिं परिवारजःपाखें, वय्कःपिनिगु त्वाःबालय् पासापिन्सं तकं, अले थुसी तसकं हे बांलाःगुपति खँ मेगु छता छु जुल धाःसा कन्टेस्टेन्टपिं ला आः हे सेलिब्रिटी जुइ धुंकल। वय्कःपिनिगु ला ब्यानर्सत थीथी थासय् हे पोस्ट जुइ धुंकल। गथे कि थन दक्वसिगु नं वये किसिमं दु, जिं छम्हस्यागु जक नां काये मखु। अले छम्ह कन्टेस्टेन्टपिनिगु ला व समूह हे दय्काः, पुचः हे दय्काः, तःननी ल्याय्म्ह पुचः धकाः समिति दय्काः हे भोटिङया निंतिं चाहिँ कोषाध्यक्ष सचिव छुटे यानाः हे गुलि नं भोटिङ वइ चाहिँ वय्कःपिनिगु कमिटिं याःगु किसिमं चाहिँ व किसिमं चाहिँ चाम बढे जुल। सो झीथाय् नं व किसिमयापति कम्पिटिसन जुल धाःसा चाहिँ झी नेवाः ख्यलय् निंतिं, नेवाः ख्यलय् नं थज्याःपति ज्याझ्वः जू धइपति सकसियां सियावनी। झी नेवाःतय्सं जक मखु, गैर नेवाःतय्सं नं सियावनी। थौं नं गैर नेवाःत थन उपस्थित जुयादीगु दु नि। अय्जूगुलिं थुसी चाहिँ एकदमै चेन्जेस वल। न्हापायापिन्सं थ्व दक्व अपर्च्युनिटी पाये मजुल। आः थुसी थुलि पाये जूपिन्सं सम्भवतः लिपा चाहिँ वय्कःपिन्सं मकाये नं खने फु ला। अले न्हापा चाहिँ टप 15 अनंनिसें झीसं दक्व मेकअप याकेगुपति दक्व सिस्टम यानागु धाःसा थुसी वय्कःपिन्सं काये मखं, काये मखंगु चिज चाहिँ व छता जिं धयाबी। मेगु धाःसा चाहिँ छिकपिन्सं अप्वः वय्कःपिन्सं यक्व चाहिँ क्षमता अभिवृद्धि यायेगु निंतिं कयाः सेल्फ कन्फिडेन्स डेभलपमेन्ट यायेगु निंतिं नेपाल खड्गी सेवा समितिया महासचिव राज साहीजुयात नं जिं लुमंकाच्वना। वय्कलं पोजिटिभ एटिट्युड व सेल्फ कन्फिडेन्सया विषयलय् नं ट्रेनिङ बियादीगु खः। थौं वय्कःपिं फाइनलिस्टपिं थुलि थन स्टेजय् दने फु, छाय्धाःसा वय्कःपिं कन्टेस्टेन्टपिं थुलि दु कि वय्कःपिन्त मां भाय् ल्हाये मसःपिं नं दु। थ्व यथार्थ चाहिँ छिकपिन्सं युट्युबय् स्वयादीत नं इनाप यानाच्वना। थुसी झीसं अझ छता मेगु खँ छु याना धाःसा प्यारेन्ट्सपिं लिपा नं, वय्कःपिं गार्जियन्सपिं लिपा नं, अभिभावकपिं लिसे, वय्कःया मांबा, वय्कःपिं तिरिमय्जु, वय्कःपिनिगु पासापिं लिसे नं खँल्हाबल्हा यानागु छिकपिन्सं युट्युबय् स्वयादिल जुइ। उकी नं छिकपिन्सं सी, जिगु काय्नं नेवाः भाय् ल्हाये मसः, नेवाः आइडलय् वयाः जिमि परिवारं नेवाः खँ ल्हाये सुरु याना धयाः नं धयादिल। उ किसिमं चाहिँ झीसं यायेच्वनीगुपति आजु चाहिँ थुसी कन्टेस्टेन्टपिन्सं पूवंकूगु दु। उकिया निंतिं नं फाइनलिस्टपिन्त छकः तःजिक लापा थानादीत जिं इनाप यानाच्वना। आः थ्व नेपाल भाषा धेंधेंबल्लाः कासा खः। जित हार ला जुइ हे जुइ, छम्हस्यागु हार मजुइकं मेम्हस्यागु जित अवश्य नं जुइ मखु। अय्जुयाः छिकपिं सकलसित एकदम धैर्य यानाच्वनादीत इनाप यानाच्वना है। जिमिसं कन्टेस्टेन्टपिन्त ला एकदमै काउन्सिलिङ याये धुन। छिकपिं दक्व एक से एक ला, अय्जूगुलिं फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड छु जुल उकी चाहिँ वास्ता यानादी मते। यदि छिकपिं पहिलांनिसें म्ये हालाच्वनागु दु खःसा, प्लिज कन्टिन्यू it, मला। मखु ला धाःसा चाहिँ प्लिज बिगिन it धयाच्वनागु दु छु। थ्व नेवाः आइडल चाहिँ छगू थज्याःगु प्लेटफर्म खः। छिकपिन्सं थःगु सांगीतिक यात्रा चाहिँ थनंनिसें सुरु जुल धयाः न्ह्याका यंकी धयाः जिमिसं कन्भिन्स यानातयागु दु। अय्जूगुलिं हनेबहःपिं अभिभावक ज्यूपिन्त जिमिगु विशेष अनुरोध, फर्स्ट जुइम्ह, सेकेन्ड जुइम्ह, थर्ड जुइम्ह, that's only the numbers ला। व जब नम्बर जक खः, वय्कःपिं दक्व नेवाः आइडल जुइ धुंकल, नेवाः आइडलय् ब्वति काःपिं जक दक्व नेवाः आइडल जुइ धुंकल। फर्स्ट, सेकेन्ड, थर्डं छुं हे मान्यता बी मखु, अर्थ बी मखु। खः, छगू टाइटल वइ, ट्रफी वइ, तर पासापिनिगु बिचय् चाहिँ मनमुटाव मवयेमा, थ्व चाहिँ ग्वसाः खलःपाखें सकल फाइनलिस्टपिन्त इनाप नं दु। आः, जिं धायेमाःगु यक्व दःसां हानं छिकपिनि यक्व ई काल ला, गुलि जक न्ववानाच्वंगु जुइ थ्वं धइ जुइ ला, अय्जूगुलिं, आः जिं यक्व न्ववाये मखु, हाकनं छिकपिन्सं हाकनं हाकनं जिं खँ न्यनागुपति न्यने मदुगु खःसा चाहिँ युट्युबय् क्लिक यानादिसँ, अन युट्युबय् जिं यक्व क्वार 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 न्ववानाच्वनागु दु। व चाहिँ छिकपिन्सं न्यनादीत नं जिं इनाप यानाच्वना नि। आः थन यक्व प्रेजेन्टेसन चाहिँ झीसं स्वयेमानि, प्याखं ल्हू नं स्वयेमानि, अथे झीसं घोषणा नं यायेमानि। थौं थ्व ऐतिहासिक दिन नेवाः आइडल सिजन 2 घोषणा याः वनाच्वनागु दु। अय्जूगुलिं छिकपिं सकल झायादीपिन्त यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना, अले हाकनं छकः लसकुस नं देछानाच्वना, अले थथे यानाः छिकपिं धैर्य यानाः च्वनादीत इनाप यानाच्वना। पिने स्टल नं दु, छिकपिन्त नयेपित्याः धयाः स्टलया व्यवस्था यानातयागु दु। उखुन्हु नयेगु नं भबियादीत इनाप यानाच्वना। अले नयेगु दयेगु ग्वसाः चाहिँ पांगापाखें महिला समूहपिन्सं यानादीगु खः। उखुन्हु कीर्तिपुरय् नं वय्कःपिन्सं यानादीगु खः। यःमरि भबियादिसँ, खेँय् वहः नं दु थें अन छु छु दु छिकपिन्सं जिमित नं मतिना यानादीगु खःसा दुने भतिचा नं बियादीत नं इनाप यानाच्वना। छिकपिं सकलसित हाकनं छकः फाल्कन इभेन्ट्सपाखें व नेवाः आइडल परिवारपाखें थथे यानाः ज्याझ्वःया पति सुरुनिसें छिकपिं एकदम उत्साही जुयाः झायादीगु दु। न्ह्याझ्वः यक्व पासापिन्सं 2 बजे ला खापा चाय्के माः, 2 बजे ला ज्या सुरु जुइमाः धइ व कन्सेप्ट डेभलप जुइ धुंकल। छाय्धाःसा झी आः न्ह्याबलें नेपाली टाइम धयाः जक वनाच्वना मलाः, तर फर्स्ट सेसनय् चाहिँ जजमेन्ट जूजूनि भतिचा टेक्निकल प्रब्लम्सत दयाच्वनी। झीथाय् अझ नं टेक्निकल प्रब्लम्सत दु, साउन्ड प्रब्लम्स दु, क्यामेरा प्रब्लम्सत दु। अझ नं झीसं वय्कःपिन्त प्रशिक्षण बीमाः ई नं दनि। अय्जूनि चाहिँ भचा चाहिँ, तर थुसि यक्व चाहिँ ई ताः मजू, 2:30 बजे ला झीसं ज्याझ्वः सुरु हे याये धुन। अय्जूनि ज्याझ्वःया पति अन्तिम तक थथे यानाः धैर्य यानाः, अले चियर अप यानादीत नं इनाप यासें, जि थौं नेवाः आइडल सिजन 2 या ग्रान्ड फिनालेया थ्व ऐतिहासिक दिनय् सकलसित हाकनं छकः लसकुस यासें बाय् सुभाय्, जय मांभाय्। हाकनं छकः यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना नेवाः आइडलया प्रमुख मय्जु अन्जिता खड्गीजुयात। आः मू वंगु ब्व, अथे धइगु झीगु नेवाः आइडलया फाइनलिस्टपिनिगु परफर्मेन्स स्वयेगु ब्व। सु सु चाहिँ एक्साइटेड जुयाच्वंगु दु वय्कःपिनिगु परफर्मेन्स स्वयेगु निंतिं? यदि पिने दीगु खःसा चाहिँ याकनं दुहां झासँ, छाय्धाःसा आः झीगु नेवाः आइडल सिजन 2 या ग्रान्ड फिनालेस झीगु फाइनलिस्टपिनिगु परफर्मेन्स स्वयेगु पाः जूगु दु। अथे जूगुलिं यदि पिने दी जूसा, खाजा भपियादी च्वनादी जूसा चाहिँ दुने झायादीत जि दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। पक्का नं जिगु सः अन तक थ्यं जुइ। अथे जूगुलिं चाहिँ दुने झायादीत नं इनाप यानाच्वना, छाय्धाःसा आः झीगु फाइनलिस्टपिनिगु परफर्मेन्स न्ह्यब्वयाः वय्कःपिनिगु स्वयेगु जुइ। तर जि वय्कःपिनिगु नां कयाः चाहिँ सःते मखु, वय्कःपिनिगु बारे जि धाये, छिकपिन्त हिन्ट बी, सु खः धयादिसँ नि सा। जिं न्हापां, दक्वसिबें न्हापां सःते त्यनागु दु। वय्कलं चाहिँ लाइभ अडिसन येँ जूगुलिं चाहिँ बसन्त हे म्वाः धयागु पति म्ये वय्कलं हालादीगु खः। अले वय्कः चाहिँ छम्ह लुँकःमि खः। नापं ज्या यायां चाहिँ म्ये न्यनाः, म्ये हालाः, मेडिटेसन वय्कलं चाहिँ ताय्कादी। अले ज्याया स्ट्रेस चाहिँ क्वलाके फुम्ह चाहिँ वय्कः खः, म्ये न्यनाः। अले नायुगु सः जूसां हें खेँ ढ्वंमा, छ बांलाःम्ह मखु यय्जु थें ज्वःगु म्ये हालाः अडियन्सयात न्ह्यइपुका वयाच्वनादीम्ह सु खः जुइ वय्कः? हजुर, तःजिक लापा थानाः दबुलिइ लसकुस यानाच्वना नेवाः आइडल सिजन 2 या फाइनलिस्ट सुजित मान शाक्यजुयात। थौं हे थ्व ज्याझ्वःसं झायाच्वनादीपिं वरिष्ठ संगीत यःमि हनेबहःपिं भाजु मय्जुपिं, अथे हे जितः अतिकं माया यायेत थन झायाच्वनादीपिं सकल न्यनामि भाजु मय्जुपिं, सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दकलय् न्हापां ज्वजलपा, वन्दना देछानाच्वना। जिं म्ये न्ह्यब्वये, झी न्ह्यइपुसे लकसय् म्ये न्यनाः न्ह्यइपुके। जिगु न्यंभ्वया न्यनादिसें जितः हःपाः बियादिसँ। झी सकलें न्ह्यइपुके। सिला, ए लाखं काम थें। छंगु ख्वालं हे काल सिला, ए लाखं काम थें। छु दु मस्यू छंगु ख्वालय्, छु दु मस्यू छंगु ख्वालय्, मोहनी रूप थें। छंगु ख्वालं हे काल जिला, ए लाखं काम थें। अन्ति ज्वना छ्यूगु पला गुलि जक ताले ला। समा छंगु गुलि जक बांला अप्सरा थें हे च्वं। अन्ति ज्वना छ्यूगु पला गुलि जक ताले ला। समा छंगु गुलि जक बांला अप्सरा थें हे च्वं। मिखा ल्वात छनाप त्वःते मफुत, मिखा ल्वात छनाप त्वःते मफुत। लखे जाय्‌क भ्वय् दुसां नये हे ल्वःमन। छंगु ख्वालं हे काल जिला, ए लाखं काम थें। छु दु मस्यू छंगु ख्वालय्, छु दु मस्यू छंगु ख्वालय्, मोहनी रूप थें। छंगु ख्वालं हे काल जिला, ए लाखं काम थें। नां छंगु सीके यल, छु खः रे छंगु नां? धनकुटा, धरान, पाल्पा, पोखरा, गन खः छंगु गां? नां छंगु सीके यल, छु खः रे छंगु नां? धनकुटा, धरान, पाल्पा, पोखरा, गन खः छंगु गां? छ ला जितः साप यल, छु यायेगु धारे? छ ला जितः साप यल, छु यायेगु धारे? छं नं जितः यय्‌कल धाःसा भम्चा याना यंके। छंगु ख्वालं हे काल जिला, ए लाखं काम थें। छु दु मस्यू छंगु ख्वालय्, छु दु मस्यू छंगु ख्वालय्, मोहनी रूप थें। छंगु ख्वालं हे काल जिला, ए लाखं काम थें। सुभाय्। यक्व यक्व सुभाय्। जिगु न्ह्यब्वया गथे ताल थें। लाइभ भोटिङ जुयाच्वंगु दु। जितः हःपाः तिबः बीकथं छलपोल बिसँ, जितः यक्व यक्व भोट यानादिसँ। आः तक नं लाःनि, जितः त्याके हे निंतिं। सुभाय्, जय मांभाय्, जय नेवाः आइडल। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सुजित मान शाक्यजुयात न्ह्यब्वया निंतिं। लिसें आः थन जि थन लसकुसय् ज्याझ्वः स्वनाच्वना। ग्वसाः खलःपाखें म्ये हालामि भाजु पवित्र कसाःजु दी, वय्कःयात नं थौंया थुगु ज्याझ्वःस लसकुस नं यानाच्वना। ज्वजलपा सर। नापं झीसं न्हाचः नं खँल्हाबल्हा यानागु जुल, झीगु थौंया थुगु ज्याझ्वः युट्युबपाखें लाइभ जुयाच्वंगु जुल। अथे जूगुलिं चाहिँ यदि थन ज्याझ्वःस झायादी मफुपिं सुं दीसा, वय्कःपिन्सं नेवाः आइडल झीगु युट्युब पेजपाखें नं, नेवाः आइडलया युट्युब पेजपाखें नं स्वयादी फइ। अथे जूगुलिं छिकपिनि सुं थःथिति पासापिं चाहिँ छेँय् दीसा, अले छुं ज्याझ्वः, छुं ज्याया व्यस्तता कारणं थन झायादी मफुगु खःसा, वय्कःपिन्त युट्युबं स्वयादी फइ धकाः जानकारी बियादीत, मेसेज यानादीत नं इनाप यानाच्वना। आः थुकिया लिसें मेम्ह परफर्मर जि थन दबुलिइ ब्वने। वय्कः सु खः गेस यानादिसँ निसा। वय्कलं चाहिँ अडिसन राउन्डय् लिक्क वया धयागु म्ये हालादीगु खः। अले हाइट, एजले दक्वसिबय् चिधिकः जूसां नं परफर्मेन्स व सः धाःसा सुयागु सयां नं कम मदु वय्कःया। अले म्ये हाहां प्याखं नं हुले सः वय्कः। अले का थ्व ला धयाबी का। नेवाः आइडल सिजन 2 या मल्ता बारा चाहिँ वय्कः खः। सु जुइ? हजुर, दबुलिइ लसकुस याये नेवाः आइडल सिजन 2 या मेम्ह फाइनलिस्ट झी चिरी मय्जु हना महर्जनजुयात। सकल भाजु मय्जुपिन्त ज्वजलपा। जि हना महर्जन खपिंछेँपाखें नेवाः आइडल सिजन 2 या फाइनलिस्ट। जि थौं छिकपिन्थाय् न्ह्यःने नलिना चित्रकारजुं हालादीगु म्ये छिकपिन्थाय् न्ह्यःने प्रस्तुत यायेत्यना। थ्व म्ये चाहिँ सिरि सिरि फसं धाःगु खः। सुभाय्। छिकपिन्त जिं हालागु म्ये गय् ताल थें। बांलाः ताःगु खःसा जितः भोट यायेत इनाप यानाच्वना। हाकनं छकः जि हना महर्जन खपिंछेँ यलपाखें। अले भोटिङया निंतिं नेवाः आइडल सिजन 2 या डिजिटल भोटिङ पार्टनर पपु पे एप डाउनलोड यानाः आः हे भोट यानादिसँ। छाय्धाःसा आः भोटिङ बन्द जुइत संगु दु। सुभाय्, जय मांभाय्। जय नेवाः आइडल। जिं न्ह्याबलें धाःगु याना नि ज्याझ्वलय् चिग्वः मलत पालु धकाः हनायात धाये फइ धकाः हो, धात्थें खः धकाः प्रुफ जुल नि मखुला। मखुला। हजुर, नापं वय्कलं धयादी थें हजुर, भोट यानादीत नं, वय्कःपिन्त भोट यानादीत नं इनाप यानाच्वना छाय्धाःसा आः छगू घौ लिपा झीगु भोटिङ लाइन नं इन्ड जुइ, अथे जूगुलिं चाहिँ फयांफक्व यक्व वय्कःपिन्त भोट यानादीत नं इनाप यानाच्वना। आः नेवाः आइडलया मेम्ह फाइनलिस्टयात थन दबुलिइ सःते न्ह्यः वय्कःया बारे जिं भचा छिकपिन्त न्ह्यःने धाये नापं गेस यानादीत नं इनाप यानाच्वना। वय्कलं चाहिँ किपुली जूगु अडिसनय् नाप च्वने मदुसां धइगु म्ये वय्कलं हालादीगु खः। अले मेमेपिं ब्वतिकामिपिनिगु स्वयां बिस्कं सः दु वय्कःया, बिस्कं सःया तःमि लिसें म्ये कथं हावभाव नं उतिकं हे बी फुम्ह। छन्त जि धात्थें यःगु खःसा म्ये व थीथी म्ये हालाः वय्कलं जज लिसें अडियन्सपिनिगु मन त्याके फुम्ह सु खः जुइ वय्कः? हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, नेवाः आइडल सिजन 2 या मेम्ह फाइनलिस्टयात दबुलिइ ब्वनाच्वना, वय्कः खः अनिल सामीज्यू। सुभाय्। थन झायादीपिं सकसित लसकुस व ज्वजलपा। छपु म्ये न्यंकाच्वना। म्येया च्वमि पवन जोशी ज्यू खःसा लय् चिनामि अनिल तुलाधर। म्ये हालामि चाहिँ झी सुरेश प्रधान जीको। ल्वःमनी हँ। छं सः तल यःगु मै, मां धाये मछाल। व मखु रे, जु म्ये दु न। अन म्ये च्वःगु दु न। आम छु गो, व हे मखु ला। अन म्ये च्वःगु दु न छु। ओके। अझ म्ये। हुन्छ है। मय्जु सुलिन्द्र शाक्यजुया म्ये खः थ्व। कञ्चन बहादुर महर्जनया च्वसाय् सुलिन्द्र शाक्यजुया शब्द व सः व लय चाहिँ वय्कःया। छपु म्ये कुतः यानाच्वना, पप सङ। धाःसा हे खः। मतिनाज्याःगु नुगः दुम्ह छ हे खः। हे हे, छंगु मतिनां जितः याकनं पिया हुँ। छंगु मतिनां जितः याकनं पिया हुँ। नुगः छता, नुगः छता साय् मतिना। जौबन छंगु लःल्हाना हुँ। जौबन छंगु लःल्हाना हुँ। मय्जु छकसं लिफः स्वया हुँ। मन जिगु छकः तया हुँ। मय्जु छकसं लिफः स्वया हुँ। मन जिगु छकः तया हुँ। मन जिगु थुइके धुना। जिगु थुइके धुना। छं नं जितः पिया हुँ। छं नं जितः पिया हुँ। मय्जु छकसं लिफः स्वया हुँ। सुभाय्, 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 सुभाय्। भोटिङ चाःगु दनि। भचा टाइम बाकी दनि, भोटिङ चायाच्वंगु दु ला। छिकपिन्सं भोट यानादी फइ। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना अनिल साय्मिजुयात थःगु प्रस्तुतिया निंतिं। अथे आः झी थन झीगु परफर्मरपिनिगु, झीगु फाइनलिस्टपिन्त दबुली ब्वनेगु झ्वलय् मेम्ह फाइनलिस्ट खः, वय्कः खः। वय्कलं चाहिँ अडिसन राउन्डय् चाहिँ संसारय् न्ह्याथाय् नं मिसा मिजं दइगु धइगु म्ये वय्कलं हालादीगु खः। अले उ म्येपाखें चाहिँ वय्कलं बेजोड परफर्मेन्स बियादीगु खः। अले मेपिं फाइनलिस्टपिनिगु स्वयां बिस्कं सोसियल्ली एक्टिभ वय्कः। नेवाः आइडलं सेलिब्रिटी यानाबिल धकाः सदां झीत ग्वसाः खलःयात वय्कलं कृतज्ञता व्यक्त यानाच्वनादी। सु खः जि वय्कः? हजुर, दबुली ब्वनाच्वना नेवाः आइडल सिजन 2 या मेम्ह फाइनलिस्ट रत्नमान महर्जनजुयात। ज्वजलपा, अले लिसें नेवाः आइडल सिजन 2 लाइभ परफर्मेन्स स्वः झायादीपिं सकसित लसकुस नं यानाच्वना। आकनपिन्थाय् न्ह्यःने जि किशोर महर्जनं हालातःगु म्ये, अय् मय्‌चा गुलि हिसि दुगु धाःगु म्ये प्रस्तुति यायेत्यना। सुला सुला मछाःपलं छं जितः स्वया ला, जिं ला छन्त यय्‌के धुन, स्यू ला कि मस्यू ला, अय् मय्‌चा गुलि हिसि दु। अय् मय्‌चा गुलि हिसि दु। हिसि दुगु ख्वाः नं जितः मोहनी छं याना ला, स्वर्गतया अप्सरा थें हिसि दुगु ख्वाः। ए मैचा गुलिसि दु। ए मैचा गुलिसि दु। ए मै छं जितः छु यानागु थ्व, न्ह्यः मवः, नये नं मयः, छु जुल रे थ्व। ए मै छं जितः छु यानागु थ्व, न्ह्यः मवः, नये नं मयः, छु जुल रे थ्व। मुसु मुसु जक न्हिला नुगलय् स्वां ह्वय्‌काला, जिगु नुगलय् छ हे च्वनी स्यू ला कि मस्यू ला, ए मैचा गुलिसि दु। ए मैचा गुलिसि दु। गुलि जक हाय्‌केगु नुगलय् छं तयेगु, जिगु मतिना छंगु लागि छं स्यू ला मस्यू ला, ए मैचा गुलिसि दु। ए मैचा गुलिसि दु। निसि दुम्ह मैचा मुसु मुसु न्हिलागु, नुगलय् स्वां ह्वय्‌का जिगु जुयाब्यु। निसि दुम्ह मैचा मुसु मुसु न्हिलागु, नुगलय् स्वां ह्वय्‌का जिगु जुयाब्यु। गुलि गुलि जिगु छेँय् स्वां जितः क्यनाला, जिगु जीवन छ हे जुल स्यू ला कि मस्यू ला, ए मैचा गुलिसि दु। ए मैचा गुलिसि दु। सुला सुला मखपलं छं जितः स्वयाला, जिं ला छन्त यय्‌के धुन स्यू ला कि मस्यू ला, ए मैचा गुलिसि दु। ए मैचा गुलिसि दु। ए मैचा गुलिसि दु। ए मैचा गुलिसि दु। सुभाय्, जय मांभाय्। हजुर, यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना परफर्मेन्सया निंतिं रत्नमान महर्जनजुयात। हाकनं छकः जिं लिसा कयाः धयाच्वना, झीगु नेवाः आइडलया युट्युब पेजय् लाइभ जुयाच्वंगु दु। अथे जूगुलिं चाहिँ उगु लाइभयात सेयर यानादीत नापं छिकपिनि सुं थःथिति पासापिं छेँय् दी जूसा वय्‌कःपिन्त सेयर यानादीत नं इनाप यानाच्वना। नापं झी नेवाः आइडलया फाइनलिस्टपिन्त भोट यानादीत नं इनाप यानाच्वना, छाय्‌धाःसा आः यक्व ई मदये धुंकूगु दु। अथे जूगुलिं याकनं स्वयाः याकनं वय्‌कःपिन्त भोट यानादीत नं इनाप यानाच्वना। थुकिया लिसें आः मेम्ह फाइनलिस्टयात दबुलिइ ब्वने न्ह्यः वय्‌कःया बारे धाये। वय्‌कलं चाहिँ डिजिटल अडिसनपाखें चाहिँ नाप च्वने मदुसां धइगु म्ये वय्‌कलं न्ह्यब्वयाः जजपिनिगु मन त्याकादीगु खः। शाइ नेचर भचा, तर अथेसां नं माया रे रत्न, ब्याहा यानागु लच्छि मदुनि, मन मगन, ख्वाः बुरा जूसां इत्यादि म्ये हालाः वय्‌कलं अडियन्सयात धाःसा प्याखं हुइकादी। भर्सटाइल म्ये हाले फुम्ह वय्‌कः, अले वय्‌कलं धया नं दी नापं झीगु न्हापांगु थ्व नेवाः आइडल सिजन 2 या थीथी ब्वय् ज्याझ्वःत जूगु झ्वलय् झीसं इन्टरभ्यू नं कयागु खः, उगु इन्टरभ्यू नं छिकपिन्सं स्वया हे दिल जुइ। वय्कलं धयादीगु दु, नेवाः आइडलय् थ्यने धुंकाः चाहिँ वय्कलं नेपाल भाषा नवायेगु चाहिँ सय्कादीगु हं वय्कः। सु जुइ वय्कः? हजुर, दबुलिइ झायादीत इनाप यानाः नापं लसकुस यानादीत सकल हनेबहःपिन्त इनाप यानाच्वना। नेवाः आइडल सिजन 2 या मेम्ह फाइनलिस्ट आश्रय रञ्जितजुयात। ज्वजलपा सकसित, जि आश्रय रञ्जित, मध्यपुर थिमिपाखें। दक्वसिबें न्हापां ला सुभाय् नितु ma'am for this wonderful introduction. जि चाहिँ लिबां मयासें थःगु प्रस्तुति न्ह्यब्वयाच्वना। थ्व म्ये चाहिँ झीगु सुरजवीर बज्राचार्य सरया चाहिँ म्ये खः, का रे मय्जु छ छले अय्लाः। आशा दु छिकपिन्त बांलाः धाइ। गुबलें गुबलें। यक्व यक्व सुभाय्, यक्व यक्व सुभाय्। हाकनं छकः जि थःगु इन्ट्रोडक्सन बी। जि आश्रय रञ्जित, जिगु भोटिङ आइडी NI004। यदि छिकपिन्त बांलाः ताःसा जितः भोट यानादीत इनाप यानाच्वना। सुभाय्। जय मांभाय्। हेलो। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना आश्रय रञ्जितजुयात। अथे आः मेम्ह फाइनलिस्ट थन दबुलिइ ब्वनीगु झ्वलय् वय्कः बारे भचा धायेनिसा, वय्कलं चाहिँ किपुली जूगु अडिसनय् राजमति म्ये हालादीगु खः। अले उ म्येपाखें चाहिँ वय्कलं जजपिनिगु पति वाह वाह कयादीगु खः। अले नेवाः आइडल स्वयाः न्ह्यः नं वय्कलं आपालं स्टेज परफर्मेन्स यानादी नं धुंकूगु दु। अले मनू चाहिँ भचा चञ्चल जूसां नं म्येया लिरिक्स लुमंकेबलय् चाहिँ तसकं हे सिरियस वय्कः। अले माःसा चाहिँ चच्छि तक नं च्वनाः लुमंके फु हं वय्कलं। सु जुइ वय्कः? हजुर, भाजु मय्जुपिं, दबुलिइ तःजिक लापा थानाः लसकुस यानादीत इनाप यानाच्वना नेवाः आइडल सिजन 2 या मेम्ह फाइनलिस्ट अशेष महर्जनजुयात, सरी, अशेष महर्जनजुयात। सुभाय् दु नितुजित। ज्वजलपा, जिगु नां अशेष महर्जन, बुंगमती वडा नम्बर 22 नं वयागु खः। जि चाहिँ थौं आगमपिनिगु न्ह्यःने चाहिँ रत्नकुमार शाहीजुं हालातःगु म्ये छ वइ धकाः पियाच्वनागु दु, हालेत सनागु दु। छ वइ धकाः पियाच्वना, छ वइ धकाः पियाच्वना, छंगु आशा यानाच्वना, छंगु आशा यानाच्वना। न थन दु, न अन दु, न थन दु, न अन दु। छुं मस्यू जि छ गन दु, छुं मस्यू जि छ गन दु। छ वइ धकाः पियाच्वना। थ्व मनय् नं छ हे दु, थ्व तनय् नं छ हे दु। थ्व मनय् नं छ हे दु, थ्व तनय् नं छ हे दु। वने मते त्वःता छता हे, वने मते त्वःता छता हे। पियाच्वना जि छ वइ धकाः, छ वइ धकाः पियाच्वना, छ वइ धकाः पियाच्वना। सुखय् वइपिं यक्व दु थन, दुःखय् वइपिं सुं मदु। विश्वास हे मदु, जिगु मन खास हे मदु। थ्व दुःख न्यनीपिं सुं मदु। जुयाच्वना छ वइ धकाः, छ वइ धकाः पियाच्वना। छंगु आशा यानाच्वना, छंगु आशा यानाच्वना। न थन दु, न अन दु, न थन दु, न अन दु। छ वइ धकाः पियाच्वना। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, ला ला ला। सुभाय् दु। जिगु म्ये आकनपिन्त बांलाः धाःसा जितः भोट याये फइ। भोट यायेगु निंतिं चाहिँ झी क्लोजिङ जुइत सनेगु ला। आकनपिं जिगुपट्टि कोड चाहिँ NI001। सुभाय्, जय मांभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना अशेष महर्जनजुयात थःगु प्रस्तुतिया निंतिं। आः छम्ह जक बाकी दनि, अभियसली छिकपिन्सं म्हस्यू हे जुइ। अय्सां वय्कःयात नं म्हसीका बिनिसा। यलय् दकलय् न्हापां जूगु अडिसनय् वय्कलं छन्त जि धात्थें यःगु खःसा बोलया वय्कलं म्ये हालादीगु खः। अले 2000, बाकी दनि, एकछिन, एकछिन, बाकी दनि, पलख। 2052 सालंनिसें संगीत ख्यलय् पलाः तयादीम्ह वय्कः नेवाः आइडल ज्याझ्वः क्वचाय्वं हे थःम्हं च्वयातःगु व लय् चिनातःगु म्ये रेकर्ड यायेगु मतिइ तयाच्वनादीम्ह वय्कः खः। हजुर, तःजिक लापा थानाः लसकुस यानादिसँ। वय्कः खः नेवाः आइडल सिजन 2 या मेम्ह फाइनलिस्ट अनिश राज श्रेष्ठज्यू। सुभाय् नितुजी। अले नेवाः म्येत मतिना यानाः थन झायादीपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि अनिश राज श्रेष्ठया ज्वजलपा। जिं हालेत्यनागु म्येया बोल खः, गुलि हिसि दु, गुलि बांलाः। थ्व म्ये हालादीम्ह भाजु जुजुकाजी रञ्जित सर। गुलि हिसि दु, गुलि बांलाः, गुलि बांलाः। गुलि हिसि दु, गुलि बांलाः। यंकाच्वना जितः व हिसि सालाः। यंकाच्वना जितः व हिसि सालाः। गुलि हिसि दु, गुलि बांलाः, गुलि बांलाः। स्वकुपतिकं मुसुक न्हिला, मिखा ब्वइ जितः सुला सुला। स्वकुपतिकं मुसुक न्हिला, मिखा ब्वइ जितः सुला सुला। न्यतक वये मफु जि मछाला, याकः खँ ल्हायेगु तामला। गुलि हिसि दु, गुलि बांलाः। गुलि हिसि दु, गुलि बांलाः, गुलि बांलाः। स्व हे स्वल जिगु नं। यःगु ला मस्यू जिं वयात नं। नुगलं स्व हे स्वल जिगु नं। खः मखुया दथुइ थलाक्वला, मतिना जक जूगु मखु ला। गुलि हिसि दु गुलि बांलाः, गुलि हिसि दु गुलि बांलाः, गुलि बांलाः। गुलि हिसि दु गुलि बांलाः, गुलि बांलाः। यंकाच्वन जितः व हिसिं सालाः, यंकाच्वन जितः व हिसिं सालाः। गुलि हिसि दु गुलि बांलाः, गुलि बांलाः। सुभाय्, सुभाय्। जिं भलसा कयाच्वना, छिकपिं सकलसितं जिं हालागु म्ये बांलाः ताल जुइमाः धयागु जिं भलसा कयाच्वना। भोटिङ चाःगु खः ला मखु ला, आःतकं भोटिङ चाःगु खःसा आपालं आपाः भोट यानाः जितः हःपाः तिबः बियादीत इनाप यानाच्वना। सुभाय्, जय मांभाय्। यक्व यक्व सुभाय् थःगु प्रस्तुतिया निंतिं अनिश श्रेष्ठजुयात। हजुर, हाकनं छकः धयादिल, तर हाकनं वय्कःपिनिगु परफर्मेन्स बाकी हे दनि। अथे जूगुलिं चाहिँ वय्कःपिन्त रेडी जुयादीत नं इनाप यानाच्वना। आः वय्कःपिन्सं चाहिँ ढाका कलेक्सनपाखें बियादीगु ढाका लं वय्कःपिन्सं फिनाः चाहिँ वय्कःपिनिगु न्ह्यःने, छिकपिनिगु न्ह्यःने वय्कःपिं परफर्मेन्स यायेगु निंतिं झायादी। आः व स्वयां न्ह्यः आः जिं न्हाचः भचा भचा प्याखं हुलाच्वंगु ला खना। आः हुलाप्याखंया निंतिं थन झायादी। अथे जूगुलिं चाहिँ वय्कःपिन्त लसकुस या। अले न्हाचः नं प्याखं हुलाच्वनादीगु दु, आः नं प्याखं हुलाच्वनादिसँ नाप आः परफर्मेन्स हानं झी फाइनलिस्टपिनिगु परफर्मेन्स बाकी दनि। वबलय् नं प्याखं हुलीगु ला बाकी हे दनि। आः धाःसा दबुलिइ लसकुस यानाच्वना विनिता खड्गी, अथे हे उत्साह शाहीजु, अथे हे रोशनी शाहीजु व सुहाना शाहीजु। वय्कःपिन्सं छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यइपुगु हुलाप्याखं न्ह्यब्वयादी नेवाः मिक्स सङय्। झासँ वय्कःपिन्त नं तःजिक लापा थानाः लसकुस यानादीत सकल हनेबहःपिन्त इनाप यानाच्वना। सुभाय्। थाल भेछिया भेनया, झझ थाल भेछिया भेनया, लेले ताल छंगु हे ख्वाः स्वया हे लालुवया। धेधे चुल छाँय् लालुवया, छन्त स्वया। धेधे चुल छाँय् लालुवया, छन्त स्वया। घोघोनया भाजु नं भय्‌वला, घोघोनया भाजु नं भय्‌वला, भेभेलुया नयेथें दँ स्ववला लालुवया। धेधे चुल जि लालुवया मन खुवया। धेधे चुल जि लालुवया मन खुवया। मतिनाया मिखां छं हाय्‌कवा, मतिनाया मिखां छं हाय्‌कवा, अन्ति ज्वना सलिचा चाय्‌कवा ए लालुवया। धेधे चुल छाँय् लालुवया, छन्त स्वया। धेधे चुल छाँय् लालुवया, छन्त स्वया। नानी मय्‌जु छु जुल, छु जुल, नानी मय्‌जु छु जुल, छु जुल, छन्त खंसेंनिसें हे वँय् जुल, मखं त्वाःया का। गुलिगुलि स्वल उलि हे स्वये मगाः, मय्‌जु छंगु ख्वाः। गुलिगुलि स्वल उलि हे स्वये मगाः, मय्‌जु छंगु ख्वाः। माया मोह जालं छसावल, माया मोह जालं छसावल, चाकु केना भुजि छलावल, मखं त्वाःया का। यल यल धाधा यक्व पि यक्व दु, छन्त स्वयेमाः। यल यल धाधा यक्व पि यक्व दु, छन्त स्वयेमाः। छंगु माया गुलि दु, गुलि दु, छंगु माया गुलि दु, गुलि दु। नुगःपाया स्व तस्बिर छंगु दु, मखं त्वाःया का। गुलि गुलि स्वल उलि हे स्वये मगाः, मय्‌जु छंगु ख्वाः। गुलि गुलि स्वल उलि हे स्वये मगाः, मय्‌जु छंगु ख्वाः। छु स्यू सिन्चा सुनां तइ सिन्दुर, छु स्यू सिन्चा सुनां तइ सिन्दुर, मस्यू भाग्य सीके दु तकदीर, मखं त्वाःया का। यल यल धाधा यक्व पि यक्व दु, छन्त स्वयेमाः। यल यल धाधा यक्व पि यक्व दु, छन्त स्वयेमाः। हजुर, यक्व यक्व सुभाय् वय्‌कःपिन्त। न्ह्यइपुसे च्वंगु दु नि मखु ला? तसकं न्ह्यइपुसे च्वंगु दु कि भचा जक न्ह्यइपुसे च्वंगु दु? हजुर, आः हाकनं न्ह्यइपुगु प्रस्तुति बीगु निंतिं थन जि दबुलिइ ब्वनाच्वना। नेवाः आइडल टप 10 अथे धइगु सेमिफाइनलिस्ट थ्यंकेत, सेमिफाइनल थ्यंकेत ताःलाः फुपिं कासामिपिनिगु न्ह्यब्वया। आः धाःसा छिकपिनिगु न्ह्यःने वय्‌कःपिन्सं न्ह्यब्वइगु जुइ। गुगु म्ये चाहिँ भृगुराम श्रेष्ठजुयात देछाः खः। अथे जूगुलिं चाहिँ जि थन दबुलिइ ब्वनाच्वना मिना प्रजापतिजु, अथे हे विजय महर्जनजु व मनोज सिंह डंगोलजु। वय्‌कःपिन्त दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। नापं वय्‌कःपिन्त तःजिक लापा थानाः लसकुस यानादीत नं सकल हनेबहःपिन्त इनाप यानाच्वना। हेलो। हेलो, ज्वजलपा सकसित। जिपिं चाहिँ नेवाः आइडल सिजन 2 या सेमिफाइनलिस्ट, जि विजय महर्जन, ललितपुर 18 पाखें। अले जि मिना प्रजापति, सानेपा साँचल पाखें। ज्वजलपा स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त, जि मनोज सिंह डंगोल, लगं त्वाः येँ। हेलो, हेलो, hello. Hello. थौं जिमिसं हालेत्यनागु म्ये खः, भृगुराम श्रेष्ठ सरया। Hello. Hello, hello, sound please. Hello, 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 hello. Hello. Hello, hello, hello. Hello, hello. Sound भचा चिसः जुया। म्हाइपुसे ला मच्वं ला? थुकी च्वंपिन्त चाहिँ म्हाइपुसे च्वन थें च्वं। छु म्ये जुइ स्यू ला? सुनानं मस्यू? असःत्वाःया दबू कुने मियात गुब्वाः, असःत्वाःया दबू कुने मियात गुब्वाः, मियात गुब्वाः। नानी मय्जु अति हे बांलाः, तिचाहाकु ख्वाः। छले माया मदु ला, अति माया मदु ला? थौं वइ ला कन्हय् वइ ला, ताःलाके नाफुना चिकला। थौं वइ ला कन्हय् वइ ला, ताःलाके नाफुना चिकला। मफु मय्जु पिया च्वने आः ला, आशा जक वइ ला वइ ला, माया मदु ला? लःपिया वय्कागु स्वां जिं थ्वये मदइ ला? सिन्हस्वां मय्जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात गुण केरा स्वां। द्यःयात सिन्हस्वां मय्जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात गुण केरा स्वां। हाय सिरमय् तता, हबलबु खिउसिया न्ह्यःने न्हां। हाय रे सिरमय् तता, हबलबु खिउसिया न्ह्यःने न्हां। दक्वस्यां नापं हालादीमाल का, थ्व म्ये ला दक्वसितं वः जुइ। सुभाय्। सुभाय्। छिकपिन्त थौं छुं मखु धकाः। ठीक छ। आः जि हाकनं छकः लसकुस ज्याझ्वः थन स्वानाच्वना ला। थौंया थुगु ज्याझ्वःस थुगु नेवाः आइडलया थिम म्ये हालादीम्ह सतीश महर्जन जु दी। वय्कःयात थन दबुलिइ ब्वनाच्वना। नापं वय्कःयात खादा क्वहाय्कादीत नं जि ग्वाहालिमि पासापिन्त थन इनाप यानाच्वना। अथे हे जि म्ये हालामि सरिता प्रजापति जु नं झायादीगु दु, वय्कःयात नं थन जि दबुलिइ ब्वनाच्वना। वय्कःपिन्त खादा क्वहाय्काः, खादा न्यय्काः लसकुस यानादीत जिं भोलुन्टियर पासापिन्त जिं इनाप यानाच्वना। अथे हे जिं थन दबुलिइ ब्वनाच्वना संगीतकःमि भाजु राजु सिंह जु, वय्कःयात नं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। लिसेलिसें म्ये हालामि भाजु रबिन्सन बज्राचार्य जुयात नं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। रबिन्सन कंसाकार, क्षमा यानादिसँ, रबिन्सन कंसाकार जुयात नं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। लिसें थौंया थुगु ज्याझ्वः झःझः धाय्केत झायादीम्ह हनेबहःम्ह भाजु रत्न बेहोशी जु, वय्कः थन दबुलिइ झायादी धुंकूगु दु धाःसा नापं झीगु नेवाः आइडलया प्रमुख मय्जु अन्जिता खड्गी जु, नापं फाल्कन इभेन्ट्सया नायः भाजु मनोज नेवाः खड्गी जु नं थन दबुलिइ झायादी धुंकूगु दु। आः धाःसा झी सेमिफाइनलिस्टपिन्त दसिपौ व मतिनाया झी लःल्हायेगु ज्याझ्वः न्ह्यःने न्ह्याके। हजुर, झीसं थिम सङय् नेवाः आइडल धकाः दक्वसिबें लिपा छिकपिन्सं ताय्‌कादिल जुइ ला। व नेवाः आइडल धयादीम्ह चाहिँ रबिन्सन कंसाकारजु दी, छकः धयादीत नं इनाप याये। सकलसित यक्व यक्व भिन्तुना दु, नेवाः आइडल सिजन 2 यात नं यक्व यक्व भिन्तुना दु। आः थ्व नेवाः आइडलया थिम म्ये चाहिँ झी सकल झी वरिष्ठ म्ये हालापिं सकल थन जाया हालागु खः। उकिं चाहिँ नेवाः आइडल धकाः शब्द व अले कोरस म्ये अले भतिचा उकिं नं भतिचा हालेगु च्यूताः लात। उकिं चाहिँ नेवाः आइडल। यक्व यक्व सुभाय्। यक्व यक्व सुभाय् सर। आः धाःसा झी सेमिफाइनलिस्टपिन्त मतिना हे छिं व दसि पौ लःल्हायेगु ज्याझ्वः जूगु दु। अथे जूगुलिं दक्वसिबें न्हापां जिं न्ह्यःने ब्वनाच्वना मिना प्रजापतिजुयात। क्षमा यानादिसँ। अथे दबुली जिं ब्वनाच्वना नेवाः आइडल सिजन 2 या मू जजपिं गोविन्द ह्युमन सर व संगीता थापा म्यामयात नं दबुली झायादीत इनाप यानाच्वना। अथे जिं न्ह्यःने झायादीत इनाप याये, सेमिफाइनलिस्ट, नेवाः आइडल सिजन 2 या सेमिफाइनलिस्ट विजय महर्जनजु, वय्‌कःयात नं न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना। अथे हे मतिना हे छिं व दसि पौ लःल्हाना कयादीत नेवाः आइडलया मेम्ह सेमिफाइनलिस्ट मनोज सिंह डंगोलजुयात नं कयादीत इनाप यानाच्वना। आः धाःसा थौंया थुगु ज्याझ्वः झःझः धाय्‌केत झायादीम्ह थौंया थुगु ज्याझ्वःया मू पाहां रत्न बेहोशी सरयात दोसल्ला नापं मतिना हे छिं लःल्हायेगु ज्याझ्वः जूगु दु। हजुर, झी नेवाः आइडल सिजन 2 या सेमिफाइनलिस्टपिन्त यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। लिसें झी नेवाः आइडल सिजन 2 या फाइनलिस्टपिन्त नं थन दबुली झायादीत इनाप यानाच्वना। आः चाहिँ छपा झी सामूहिक फोटो किपा काये ला, उकिया निंतिं चाहिँ सकलसित च्वनादीत नं इनाप याये सामूहिक किपाया निंतिं। झीगु पर्फर्मेन्स अझ बाकी दनि नि। अन्जिता म्यामयात नं जिं दबुलिइ झायादीत इनाप याये छगू सामूहिक किपाया निंतिं। नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि ब्वयेगु छगू तःधंगु दबू। नेवाः आइडल। हलिमय् थ्वय्केनु। नेवाः आइडल। नेवाः म्हसीका ब्वयेनु। नेवाः आइडल। सकल नेपाःमिया। नेवाः आइडल। यक्व यक्व सुभाय् सामूहिक किपाया निंतिं। नापं झी सेमी फाइनलिस्टपिन्त झायादीत इनाप यानाच्वना। आः धाःसा झी आनन्द सरपाखें झी फाइनलिस्टपिन्त मतिनाया छेँ लःल्हायेगु ज्याझ्वः जूगु दु। अथे जूगुलिं वय्कःयात नं थन दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि ब्वयेगु छगू तःधंगु दबू। नेवाः आइडल। हलिमय् थ्वय्केनु। नेवाः आइडल। थन भचा म्यानेज जुयाच्वंगु दु ला, उबलय् तक जिं थ्व ई छ्यलाच्वना। नकतिनि जक जिगु अडियन्सपाखें रिक्वेस्ट वःगुलिं चाहिँ जिगु खय्त ला भोटिङ लाइन ला क्वचाये धुंकूगु खः मला। तर अथेसां नं अडियन्सपिनिगु रिक्वेस्ट वःगुलिं चाहिँ झीसं बाघौ अथे धइगु हाफ आवर चाहिँ झीसं एड यानागु दु, तनागु दु। अथे जूगुलिं चाहिँ हानं बाघौ तक छिकपिन्सं अझ झी फाइनलिस्टपिन्त भोट यानादी फइ, छाय्धाःसा भोट तसकं हे वय्कःपिनिगु प्रति कम्पिटिसन, टफ कम्पिटिसन जुयाच्वंगु दु। अब्भियसली छिकपिन्सं वय्कःपिनिगु पर्फर्मेन्स ला स्वया हे दिल मला। अथे जूगुलिं चाहिँ टफ कम्पिटिसन जुयाच्वंगु दु। व टफ कम्पिटिसनय् चाहिँ छिकपिन्सं भोट यानाः वय्कःपिन्त फयांफक्व यक्व भोट यानाः चाहिँ छिकपिन्त यःम्ह नेवाः आइडलया फाइनलिस्ट मध्येया फाइनल घोषणा अथे धइगु नेवाः आइडल सिजन 2 या नेवाः आइडल घोषणा यायेगु निंतिं चाहिँ भोट अप्वःसया अप्वः यानादीत सकलसित इनाप यानाच्वना। आः धाःसा आनन्द सरपाखें झी फाइनलिस्टपिन्त मतिनाया चिं लःल्हायेगु ज्याझ्वः जूगु दु। अथे जूगुलिं वय्कःयात दबुलिइ झायादीत नं इनाप यानाच्वना। नापं झी सकल फाइनलिस्टपिन्त मतिनाया चिं लःल्हानादीत इनाप यानाच्वना राजु सर नापं। सकसितं ज्वजलपा। तसकं लय्ताः नेवाः आइडल सिजन 2 स ब्वति काये खन। थन सकसियां म्हस्यूम्ह राजु सिंह, वय्कः नन नेवाः, गैर नेवाः खः, तर वय्कलं झीगु लगायत यक्व नेवाःतय्सं च्वयातःगु नेवाः म्ये म्युजिक तयाः तसकं बांबांलाक म्युजिक तयाः बजारय् वयाच्वंगु दु। अय्जुयाः वय्कः राजु सिंह, चर्चित संगीतकार राजु सिंह, वय्कः थौंया लागि व संगीत ख्यलय् वय्कःयात नेवाः धाःसां पाइ मखु। अले थौंयागु तसकं बांलाःगु, तसकं बांलाःगु प्रोग्राम स्वस्वं खःला वय्कःपिं निम्ह स्वकुमि खः, जिमि केहेँपिं। वय्कः रोशनी रञ्जित, अले अन बहिनी खः मिना कर्माचार्य। वय्कःपिन्सं जितः दाइ मेगु सालय् नेवाः आइडल सिजन 3लय् जिमिसं नं भाग काये मज्यू ला धकाः धयादी धुंकल। जि साप खुसी जुया। वय्कःपिं मेगु सेसनय् छिकपिन्सं थथे दबुलिइ स्वये खनी, झीसं स्वये खनी। वय्कःपिन्त सुभाय् बियाच्वना, स्वागत यानाच्वना। आः थ्व झीसं न्हय्म्ह झी फाइनलिस्ट दु होला। वय्कःपिं सकसितं जि आनन्द रत्न बज्राचार्य, म्ये च्वमि व समाजसेवी पाखें व जिमिगु पुचःपाखें छगू सम्मानया स्वरूप न्हय्म्हय्सित खादा क्वखाय्‌काः अले छगू टोकन अफ लभ नं बीत्यनागु दु। राजु सर। नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि ब्वयेगु छगू तःधंगु दबू। नेवाः आइडल। हलिमय् थ्वय्‌केनु। नेवाः आइडल। नेवाः म्हसीका ब्वयेनु। नेवाः आइडल। सकल नेपाःमिया। हजुर, झी नेवाः आइडलया फाइनलिस्टपिन्सं थुलि जक वय्‌कःपिन्सं मतिना चिं कयाच्वनादीगु दु नि। आः जक मखु, उखुन्हुनिसें नि, यक्व दिं न्ह्यःनिसें वय्‌कःपिन्सं मतिना चिं कयाच्वनादीगु दु। सायद वय्‌कःपिनिगु ला कोठा ला भरिभराउ हे जुइ धुंकल जुइ। अझ बाकी हे दनि, अझ झीगु पति मतिना चिं ग्वसाः खलःपाखें वयेगु ला बाकी हे दनि वय्‌कःपिन्त। नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि ब्वयेगु छगू तःधंगु दबू। नेवाः आइडल। हलिमय् थ्वय्‌केनु। नेवाः आइडल। नेवाः म्हसीका ब्वयेनु। नेवाः आइडल। सकल नेपाःमिया। थ्व धुंकाः चाहिँ झी थौंया थुगु ज्याझ्वः झःझः धायेकेगु निंतिं छगू थःगु अमूल्य ई बियाः झायादीम्ह थौंया थुगु ज्याझ्वःया मू पाहां रत्न बेहोशीजुयात सम्मान यायेगु ज्याझ्वः दु। उगु जानकारी नं छिकपिन्त बियाच्वना। अनंलिपा झी जजपिंपाखें परफर्मेन्स दयेगु ज्याझ्वः बाकी दनि। अनंलिपा झीगु परफर्मरपिनिगु नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि ब्वयेगु छगू तःधंगु दबू। नेवाः आइडल। हलिमय् थ्वय्‌केनु। नेवाः आइडल। नेवाः म्हसीका ब्वयेनु। जि थुकी दुपति कन्टेन्ट चाहिँ ब्वनाच्वना। नेवाः आइडल सिजन 2, नेवाः आइडल ज्याझ्वःस छिगु नुगः न्ह्याबलें चकनाच्वनेमा धकाः वय्‌कलं च्वयादीगु दु। तसकं हे बांलाःगु कप वय्‌कलं थः फाइनलिस्टपिन्त बियादीत्यंगु दु। साइड बाइ साइड भोटिङ नं यानाच्वनादिसँ नि। छाय्‌धाःसा हाफ आवर बाखं जक बाकी दनि, अथे जूलिं भोट यायेत ल्वःमंकादी मते नि, फयांफक्व यक्व स्वयां यक्व भोट यानादिसँ। अले झीगु न्हाचःनिसें धयाच्वनागु नं दु, नेवाः आइडल चाहिँ युट्युब च्यानलपाखें नं लाइभ जुयाच्वंगु दु, झीगु नेवाः आइडलया युट्युब पेजपाखें नं लाइभ जुयाच्वंगु दु। अथे जूगुलिं चाहिँ यदि सुं नं छेँय् दीसा छुं कारणवश, छुं विशेष कारणवश थौंया थुगु ज्याझ्वःस वय्‌कःपिं झायादी मफुगु खःसा छेँय् च्वनाः नेवाः आइडल युट्युब च्यानलपाखें चाहिँ लाइभ स्वयादीत नं वय्‌कःपिन्त इनाप याये फइ। नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि ब्वयेगु छगू तःधंगु दबू। नेवाः आइडल। हजुर, अले स्पेशल छगू रिक्वेस्ट वःगु दु, थन मिना प्रजापतिजुयात नं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। मिना प्रजापतिजुं नं चाहिँ वय्‌कःया आनन्दरत्न बज्राचार्यजुया म्ये हालादीगुलिं चाहिँ वय्‌कःयात मतिनाया चिं लःल्हानादीत्यंगु खः। हजुर, झी फाइनलिस्टपिं झायादीसां जिल, सकलसित यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नापं आनन्दरत्न बज्राचार्यजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। वय्‌कः झीगु नेवाः आइडल सिजन 2 स पाहां जज कथं झायादीगु नं खः। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नेवाः म्हसीका ब्वयेनु। नेवाः आइडल। सकल नेपाःमिया। आः झी थौंया थुगु ज्याझ्वःया मू पाहां रत्न बेहोशी सरयात सम्मान यायेगु ज्याझ्वः जूगु दु। हजुर, यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना आनन्द रत्न बज्राचार्य सरयात। झीगु नेपाल भाषा संगीत ख्यःया म्ये रचनाकार भाजु आनन्द रत्न बज्राचार्यजुयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। हजुर, आः धाःसा झी नेवाः आइडलया सिजन 2 या थुगु ग्रान्ड फिनालेस मू पाहां कथं झायादीम्ह झी हनेबहःम्ह रत्न बेहोशी सरयात दोसल्ला न्यय्काः नापं मतिनाया चिं लःल्हायेगु ज्याझ्वः जुयाच्वंगु नं छिकपिन्त लसतां कनाच्वना। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना आनन्द रत्न बज्राचार्यजु व राजु सिंह सरयात यक्व यक्व सुभाय्, नापं वय्कःया सकल जःपिन्त नं यक्व यक्व सुभाय्। हजुर, लिसें झी थुगु नेवाः आइडलस आपालं ग्वाहालि यानादीम्ह राजेन्द्र श्रेष्ठ सरयात नं वय्कलं पाखें नं झी मू पाहांयात मतिनाया चिं लःल्हायेगु ज्याझ्वः जूगु दु। वय्कलं चाहिँ झीत यक्व ग्वाहालि यानादीगु दु। नापं वय्कःया कता हो नापं थीथी एप नं दु धाःसा मिथिला थालीपाखें नं वय्कलं झीत नेवाः आइडलया फाइनलिस्टपिन्त डिनर प्लान यानादीगु खः। हजुर, झीसं परफर्मरपिनिगु झीगु नेवाः आइडलया फाइनलिस्ट नाप सेमी फाइनलिस्टपिनिगु नं परफर्मेन्स ला स्वये धुन। आः झी हनेबहःपिं जजपिनिगु परफर्मेन्स स्वयेगु जुइ। दक्वसिबें न्हापां जिं दबुलिइ ब्वनाच्वना नेवाः आइडल सिजन 2 या मू जज जुयादी गोविन्द ह्युमत सर नापं संगीता थापा शाक्यजु। झी नेवाः आइडल सिजन 2 या मू जजपिं संगीतकर्मी लय् चिनामि नापं म्ये हालामि गोविन्द ह्युमत खड्गीजु व वरिष्ठ म्ये हालामि संगीता थापा शाक्यजु। वय्कःपिन्त तःजिक लापा थानाः लसकुस यानादीत इनाप यानाच्वना। झी परफर्मरपिनिगु, झी फाइनलिस्टपिनिगु परफर्मेन्स ला स्वये धुन। आः चाहिँ झी जजपिनिगु परफर्मेन्स स्वयाः नं न्ह्यइपुके जुइ। हजुर, दबुलिइ लसकुस यानाच्वना गोविन्द ह्युमत खड्गीजु व संगीता थापा शाक्यजुयात। गु लापा थानादी माल, झी हनेबहःपिं जजपिं झायादीगु दु थन। छिकपिन्त छगू देछाः कथं म्ये हालेगु निंतिं वय्कःपिन्त तःजिक लापा थानाः, हाकनं छकः तःजिक लापा थानाः वय्कःपिन्त लसकुस यानु। सुभाय्। माइकया व्यवस्था यानादीत नं इनाप यानाच्वना। थन जिं माइक मखनाच्वना। यदि माइक गन लाःगु दु थें छकः सुभाय् नितु डंगोलज्यू। आः छिकपिं सकसित ज्वजलपा यानाच्वना। न्हाचः जिमिसं जज याना। आः जज याःगु, जिमित जज याःगु छिकपिनिगु ल्हाः ति। ज्वजलपा। आः जिमिसं थ्व म्ये हालाच्वनागु थुकी चाहिँ नि म्ये च्वमि खः अमृत रत्न शाक्यज्यू, छकः दनादिसँ। हजुर। अले थुकी चाहिँ नि मिजंया संगीतकार चाहिँ नि थन गोविन्द ह्युमतजी। अले थ्व म्ये चाहिँ जि व सुनिल चित्रकार दाइ। दी ला कि मदी थन, न्हाचः ला जिं खंगु खः। अन हालागु म्ये खः त न्हू म्ये खः। अय्‌जूगुलिं जिमिसं भचा स्वये माःगु दु। हजुर। खने दु ला? खः ला? न्याकुं कया जुइपिं गुलि वल, गुलि तान रे। हाय, गुलि वल, गुलि तान रे। मुस्कु न्हिला क्यलय् स्वया जिगु नुगः तया वन रे। मुस्कु न्हिला क्यलय् स्वया जिगु नुगः तया वन रे। ल्यूल्यू न्ह्यःने वया हात जक हय्‌का, छ जिगु नुगः साला यन रे। छ जितः याये त्यन रे। छ जिगु नुगः कया यन रे। छ जितः याये त्यन रे। सुभाय्। आः जि थन दबुली, साइड बाइ साइड जि थन दबुली ब्वनाच्वना, झी नेवाः आइडल सिजन 2 या, हजुर, दक्वसिबें न्हापां झी संगीता म्यामत यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अथे आः थन दबुली ब्वनाच्वना, म्ये हालामि लिसें लिसें वय्‌कः चाहिँ झीगु नेवाः आइडल सिजन 2 या पाहां जज नं जुयादी एन्जिला सिंह ज्यू। वय्‌कःयात नं दबुली झायादीत इनाप यानाच्वना, नापं तःजिक लापा थानादीत नं सकल हनेबहःपिन्त इनाप यानाच्वना। सुभाय्, छिकपिन्त छगू जिं खँ कने। आः थ्व दुःखया खँ धायेगु कि सुखया खँ धायेगु? जि थबलय् मञ्चय् दनाबलय् न्ह्याबलें छपु जक म्ये हालेगु। जितः थ्व पालय् मनोज सरं निपु हे म्ये हालेमाः धकाः करे यानादिल। हला? छपु जक म्ये हाले थाकु, म्ये हालेगु तसकं थाकु नि। निपु म्ये हालेमाः त करे यानादिल। छु धायेगु? आः थ्वयात लसता धायेगु कि छु धायेगु हला? तर वय्‌कलं जिगु लागि थुलि मेहनत यानादिल, जिगु इज्जतया लागि वय्‌कःयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना मनोज सर। थ्व म्ये यक्व हे पुलांगु म्ये खः। लगभग 45-46 वर्षपाखें रूपशंकर श्रेष्ठजु नाप हालागु म्ये। थौं गोविन्द हिमत दाइ नाप हालेगु चाहिँ मौका मिले जुल। जितः नं थ्व म्ये यःगु म्ये खः। झीसं प्र्याक्टिस यायेगु भचा टाइम एकदम कम दुगुलिं यानाः भचा ट्राई यानाच्वना थ्व म्ये। सिरि सिरि फय् नं, सिरि सिरि फय् नं ब्वय्‌कल छंगु सँ, चुलबुल चञ्चल नागबेली छंगु पाः। जिं ला अथे मस्यू ला थथे दइ धकाः छ, छंगु पह खनाः अजू चाये धुन छ। सिरि सिरि फय् नं। अप्सराया रूप क्यनाः जितः साला च्वन छं। अप्सराया रूप क्यनाः जितः साला च्वन छं। लय् दथुइ च्वनाः जितः हाय्‌के मते छं। मतिनाया क्यबय् ह्वया च्वनाच्वंगु स्वां जि, मतिनाया क्यबय् ह्वया च्वनाच्वंगु स्वां जि, थुकियात झीसं बी मानि। सिरि सिरि फय् नं ब्वय्‌कल छंगु सँ, चुलबुल चञ्चल नागबेली छंगु पाः। जिं ला अथे मस्यू ला थथे दइ धकाः छ, छंगु पह खनाः अजू चाये धुन छ। सिरि सिरि फय् नं। अझ उलातःगु व मिखा स्वयाः अय्‌लानका थें जुल जि ला। दुलुगाल फ्वनाच्वन छन्त जिं ला। मतिनाया क्यबय् ह्वया च्वनाच्वंगु स्वां जि, मतिनाया क्यबय् ह्वया च्वनाच्वंगु स्वां जि, थुकियात झीसं बी मानि। सिरि सिरि फय् नं ब्वय्‌कल छंगु सँ, चुलबुल चञ्चल नागबेली पंगु पाः। जिं ला अथे मस्यू ला थथे दइ धकाः छ, छंगु पह खनाः अजू चाये धुन छ। सिरि सिरि फय् नं। सुभाय्। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना झी हनेबहःपिं जजपिं एन्जिला जु, एन्जिला सिंह जु व गोविन्द ह्युमा सरयात। नापं जि थन छगू तसकं मू वंगु जानकारी नापं छगू जि छिकपिन्त इनाप नं यानाच्वना ला। छगू मोबाइल तंगु दु, वचु रंगया उपति, अथे धइगु ब्लू कलरया उपति मोबाइल छकः तंगु दु। अथे जूगुलिं चाहिँ थन गनं त्वःफिउ खःसा चाहिँ यदि छिकपिन्सं लुइकादिउ खःसा चाहिँ प्लिज जिमित बियादीत इनाप यानाच्वना। हानं छकः जिं लिसा कयाः धयाच्वना, ब्लू कलरया उपति, निलो कलर, वचु उपति मोबाइल छकः थन त्वःफिउ दु, मिसप्लेस जूगु दु, आइफोन त्वःफिउ दु, मिसप्लेस जूगु दु। अथे जूगुलिं चाहिँ यदि छिकपिन्सं लुइकादिउ खःसा चाहिँ प्लिज रिटर्न यानादीत, बियादीत चाहिँ इनाप यानाच्वना। सुभाय्। आः चाहिँ जि थन दबुलिइ मेम्ह म्ये हालामि पाहांयात थन ब्वनाच्वना। जज, वय्‌कः नं झी पाहां जज हे जुयादी। सरिता प्रजापतिजु, म्ये हालामि सरिता प्रजापतिजुयात दबुलिइ ब्वनाच्वना। वय्‌कःयात नं तःजिक लापा थानाः लसकुस यानादीत सकल हनेबहःपिन्त इनाप यानाच्वना। झी नेवाः आइडल सिजन 2 या पाहां जज कथं झायादीम्ह सरिता प्रजापतिजु म्ये हालामि। सुभाय् नितुजु। दकलय् न्हापां फाल्कन इभेन्ट्स नेवाः आइडलया सिजन 2 या इभेन्ट अर्गनाइजरयात यक्व यक्व बधाई, भिन्तुना व लसहना। अले सकलें फाइनलिस्ट कन्टेस्टेन्टतय्‌त यक्व यक्व भिन्तुना व बधाई बियाच्वना। र जिगु पर्फर्मेन्स न्ह्यःने जिगु लापचा थें ब्वया जुया मत्यु ला। अर्को माइक, मेगु माइक माल। Thank you. Hello, ठीक छु? थ्व प्र्याक्टिस याये मखंसां छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वयेगु ताःलात थौं। जिगु थ्व म्ये खिचि झी कोरसयात, अनिश्वर श्रेष्ठजु, अनिश्वर श्रेष्ठजु, अले रत्नमान महर्जनजु, मञ्चय् झासँ। मञ्चय् झायादीत इनाप यानाच्वना। झी नेवाःतय्गु लागि यक्व यक्व लसताया खँ, थ्व नेवाः आइडल सिजन 2 या सफलता। अले थ्व जि हलय् थौं यक्व सहभागी जुयादिल। उकिं नं यक्व यक्व नेवाः वरिष्ठ म्ये हालापिं, म्ये स्यनामिपिं, अले यक्व यक्व लय् च्यनामि, म्ये च्वयामिपिं, च्वमिपिं झायादिल। यक्व यक्व भिन्तुना, यक्व यक्व बधाई। अनिश्वरजु। छकूचा थ्व टेक्निकल प्रब्लम जूगुलिं। Thank you. सुभाय्, यक्व यक्व सुभाय् अनिश्वर श्रेष्ठजु, रत्नमान महर्जनजु, अले अर्गनाइजर टिम, अले सकलें दर्शक छिकपिन्त यक्व यक्व सुभाय्। थ्व म्ये च्वमि सुरजवीर बज्राचार्य, अले लय् चिनामि जुगल डंगोल। Thank you so much. हजुर, यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना म्ये हालामि सरिता प्रजापतिजुयात। लिसें जि थन दबुलिइ झी मू जजपिन्त नं दबुलिइ ब्वनाच्वना। नापनापं झी गोविन्द सर व संगीता म्यामयात नं दबुलिइ ब्वनाच्वना। नापं जि एन्जिला सिंहजुयात नं थन दबुलिइ ब्वनाच्वना। अथे हे जि थन दबुलिइ ब्वनाच्वना बुद्ध साय्मि सरयात नं दबुलिइ ब्वनाच्वना। नापनापं झी वरिष्ठ म्ये हालामि सर जुजुकाजी रञ्जित सरयात नं दबुलिइ ब्वनाच्वना, झायादीत इनाप याये। आः चाहिँ छगू अनाउन्समेन्ट दु मला, गुगु अनाउन्समेन्ट चाहिँ बुद्ध साय्मिजु पाखें चाहिँ म्ये लःल्हायेगु ज्याझ्वः खः। अले थुगु ज्याझ्वलय् चाहिँ बुद्ध साय्मि सरं चाहिँ झी नेवाः आइडलया सेमिफाइनलिस्ट थ्यनेत ताःलाःम्ह मिना प्रजापतिजु व विजय महर्जनजु वय्कःपिन्त चाहिँ छपु छपु म्ये लःल्हायेगु वय्कलं धयादीगु दु। यक्व यक्व भिन्तुना दु मिना प्रजापतिजु व विजय महर्जनजुयात। आः थुकिया लिसें झी हनेबहःपिं जजपिन्त आः मतिना चिं लःल्हायेगु ज्याझ्वः जूगु दु। दक्वसिबें न्हापां जि वरिष्ठ म्ये हालामि जुजुकाजी सरयात मतिना चिं लःल्हानादीत कां हो कथं हो एपपाखें मतिना चिं लःल्हाये त्यंगु दु। वय्कःयात राजेन्द्र सरयात जिं झायादीत इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय्। आः झी मू जजपाखें चाहिँ झी हनेबहःपिं जजपिन्त, पाँच जजपिन्त चाहिँ मतिना चिं लःल्हायेगु ज्याझ्वः जूगु दु। अथे जूगुलिं चाहिँ दक्वसिबें न्हापां झी मू जजपिन्त चाहिँ झी एन्जिला म्यामयात मतिना चिं लःल्हानादीत इनाप याये। लिसें लिसें झी सरिता प्रजापति म्यामयात नं मतिना चिं लःल्हाना कयादीत इनाप यानाच्वना। हजुर, यक्व यक्व सुभाय् सकल हनेबहःपिन्त। नापं जि हाकनं छकः जि बुद्ध साय्मि सरपाखें न्यनेनिसा जि, बुद्ध साय्मि सरपाखें जि मिना प्रजापतिजु व विजय महर्जनजुयात लःल्हाइगु वय्कःपाखें न्यने। छत्वाःचा तयादीत इनाप याये। नमस्ते, नमस्ते, जि बुद्ध साय्मि। जि छम्ह अडियोखे ज्या याइम्ह पति म्युजिक एरेन्जर, जि रेकर्डिस्ट खः। जि थ्व फाइनल, सेमी फाइनलय् निम्ह, फाइनल मथ्यंपिं निम्ह, जि छम्ह नां ला मिना र हाम्रो विजय निम्हय्सित चाहिँ जिगु पाखें, जिगु स्टुडियो अडियो नेपालय् जिगु पाखें रेकर्डिङ, जिं एरेन्ज याना, जिगु पाखें फ्री छगू, जिगु पाखें। निम्ह चाहिँ नापलानादिसँ, जिगु नम्बर चाहिँ बहिनीत बियाबी, बहिनीत कयादिसँ। जिं न्हापा नं यानागु दु, थुगुसी नं यानागु दु, छिकपिं एकदम बांलाक म्ये हालादी। जिगु स्टुडियो झासँ, जिं छु यायेमाःगु यानाबी। Thank you, धन्यवाद। हजुर, यक्व यक्व सुभाय् सकल हनेबहःपिं भाजु मय्जुपिन्त यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। सुभाय्। हजुर, झी नेवाः आइडल सिजन 2 या ग्रान्ड फिनालेस दु ला नापं। फाइनलिस्टपिनिगु पर्फर्मेन्स स्वयेगु बाकी दनि। अथे जूगुलिं चाहिँ सकलसित धैर्य धारण यानादीत नं इनाप यानाच्वना। व स्वयां न्ह्यः चाहिँ छगू डान्स पर्फर्मेन्स स्वयेगु जुइ। वय्कःपिन्त चाहिँ तयारी अवस्थाय् च्वनादीत नं इनाप यानाच्वना। दक्वसिबें न्हापां जिं हुलाप्याखंया निंतिं दबुलिइ ब्वनाच्वना। वय्कः खः प्रेरणा खड्गीजु। वय्कःयात तःजिक लापा थानाः दबुलिइ लसकुस याये प्रेरणा खड्गीजुयात। हजुर, यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना केहेँ मय्जुयात। तसकं हे न्ह्यइपुगु न्ह्यब्वयाः छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयादिल। लिसें वय्कलं गु रिमिक्स म्ये न्ह्यब्वयादिल, म्ये प्याखं हुलादिल। उगु म्येलय् छिकपिन्सं सिमाकचा धाःगु म्ये ला न्यनादिल ला। व म्येया म्ये हालामि नं थन दी कविता जोशीज्यू। वय्कःयात नं तःजिक लापा थानादीत नापं वय्कःयात थन दबुलिइ नं लसकुस यानाच्वना। झी अतिकं हे मचांनिसें म्ये हाला वयाच्वनादीम्ह कविता जोशीज्यू झी नाप दी। मचांनिसें धायेगु खःसा यक्व हे मचाबलय् पति यक्व म्ये वय्कलं हालादीगु दु। छु छु म्ये धयाबी ला? आपालं म्ये हालादी, छपु म्ये हालादीत रिक्वेस्ट यायेमाः थें च्वं। अबलय् तक मतिनाया चिं नं झी ग्वाहालिमिपिन्त वय्कःयात बीगु निंतिं मतिनाया चिं हयादीत नं जिं इनाप यानाच्वना। आःया निंतिं छकूचा म्ये न्यने कि छु? चखुंचा चिरचिर। चखुंचा चिरचिर। थन केहेँ नितु डंगोलं मचांनिसें म्ये हाली धकाः धयाधुंकल। अय्जूगुलिं जिं मचाबलय् हे छपु म्ये लुमंकाः छकूचा न्यंके। थ्व म्ये जिं जक मखु, जिमि छगू टिमय् दु, ग्रुप पासापिं। यक्व हे स्कुलं चाहिँ नि थीथी स्कुलं चाहिँ नि ब्वति काःगु थ्व म्ये खः, जि याकःचां जक हालागु मखु। तर थ्व म्ये चाहिँ तसकं विशेष जिगु लागि छाय् ले धायेबलय् थ्व म्ये म्ये जक मखुसें छगू चिचाधंगःपिं मस्तय् लागि छगू लेसन नं दु थ्व म्येलय्। ताःहाकः खँ मल्हाये, छकूचा व म्ये छिकपिन्त न्यंके। चखुंचा चिरचिर, बखुंचा घुरघुर, क्वचां क्वाक्वा याइ। चखुंचा चिरचिर, बखुंचा घुरघुर, क्वचां क्वाक्वा याइ। झंगः जूसां चखुं बखुं बोली याना बाइ। चखुंचा चिरचिर, बखुंचा घुरघुर, क्वचां क्वाक्वा याइ। न्यनादियागु दु छिकपिन्सं थ्व म्ये? सुभाय् दु। हजुर, यक्व यक्व सुभाय् मां। नापं वय्कःयात मतिनाया चिं लःल्हानादीत झी हनेबहःपिं मू जजपिन्त हाकनं छकः दबुलिइ लसकुस यानाच्वना। वय्कःपिं वरादरा जुयाच्वंगु दु ला, अथेसां नं जिं क्षमा फ्वनाच्वना। झी हनेबहःम्ह मू जज गोविन्द ह्युमा सर व संगीता थापा म्यामयात दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। आः चाहिँ झी परफर्मरपिनिगु, झी नेवाः आइडल फाइनलिस्टपिनिगु परफर्मेन्स स्वयेगु पाः जुइ नि सा। ज्यू कि मज्यू, जिं मताल। हजुर, यक्व यक्व सुभाय्, झी हनेबहःपिं मू जजपिं नापं कविता जोशी म्यामयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। आः धाःसा दबुलिइ लसकुस याये झी नेवाः आइडलया ग्रान्ड फिनाले तक थ्यंकेत ताःलाःपिं झी हनेबहःपिं फाइनलिस्टपिं अवश्य नं दक्वसिबें न्हापां झी दबुलिइ लसकुस याये। वय्कलं चाहिँ रमेश ताम्राकारजुया लाय्कुलि दरबार बोलयागु म्ये हालादीत्यंगु दु। वय्कः खः नेवाः आइडल सिजन 2 या फाइनलिस्ट सुजित मान शाक्यजु। वय्कःयात तःजिक लापा थानाः लसकुस यानादिसँ, सुजित मान शाक्यजु। हाकनं छकः ज्वजलपा। जिं म्ये न्ह्यब्वये त्यना लाय्कुलि दरबार दु। थ्व म्ये हालादीम्ह रमेश ताम्राकारजु खः। लाय्कुलि दरबार दु, हलवाई पसलय् प्यारा मरि दु। असनय् पाजु दु, वंगलय् आजु दु, मकनय् ससः दु। नक्त्या वना वइगु थौं जि ला सिक्क हे दय्दय् जू। नक्त्या वना वइगु थौं जि ला तसकं हे दय्दय् जू। लाय्कुलि दरबार दु। छेँतय्सं मि हइगु छकूचा, मिस्तय्सं छेँ नीगु छकूचा, कलाःया तारिफ याये छकूचा, ख्वाः धाःसा न्हाय् भ्यापचा, मिखा निकः सिकु सिकुचा, अले व भतिचा पुतुचा, तसकं तसकं ल्वापु खिचा। येँ देय्‌या तग्वःगः, ख्वपया खिचाख्वःगः। मिसापिं नाप खँ ल्हात कि हे स्वयेमा, स्वयेमा कलाःयात। नक्त्या वना वइगु थौं जि ला सिक्क हे दय्दय् जू। नक्त्या वना वइगु थौं जि ला तसकं हे दय्दय् जू। लाय्कुलि दरबार दु। नं बजि हल, ससः बजे नं लाः हल, ससः मां नं खेँ वहल, अले ससः केहेँ नं अन्ति ज्वनाः लुल। अय्‌ला नांदंगु न्यात पौ, ख्वपया मागुगु धौ, धौ मागु सिनि चागु, ससः केहेँ, ससः केहेँ यय्‌के थाकु। नक्त्या वना वइगु थौं जि ला सिक्क हे दय्दय् जू। वइगु थौं जि ला तसकं हे दय्‌दय् जू। लाय्‌कुली दरबार दु। यक्व यक्व सुभाय्, यक्व यक्व सुभाय्, यक्व यक्व सुभाय्। हजुर, यक्व यक्व सुभाय् सुजित मान शाक्यजुयात। आः धाःसा दबुलिइ ब्वने वय्‌कलं हालादीत्यंगु म्ये खः, तीर्थकुमारीजुं हालादीगु चञ्चल जिगु थ्व मन। झासँ दबुलिइ लसकुस याये नेवाः आइडल सिजन 2 या फाइनलिस्ट हना महर्जनजुयात। हाकनं छकः ज्वजलपा, जि हना महर्जन कपिंजय्‌लपाखें नेवाः आइडल सिजन 2 या फाइनलिस्ट। हाकनं छगू म्ये छिकपिन्थाय् न्ह्यब्वयाच्वना। थ्व तीर्थकुमारीजुं हालादीगु खःसा रचना अले संगीत तयादीगु चाहिँ राज भाइ बज्राचार्यजुं यानादीगु खः। न्ह्याइपुसे संकादीत इनाप यानाच्वना। गथे ताल थें। जितः, जिगु म्ये बांलाः ताःगु खःसा जितः भोट यायेत इनाप यानाच्वना। अले जिगु कोड नम्बर खः NI009। अले नेवाः आइडलया युट्युब च्यानलय् वनाः सब्स्क्राइब नं यानादिसँ। सुभाय्। जय मांभाय्। यक्व यक्व सुभाय् हना महर्जनजुयात। अथे हे आः झी नेवाः आइडल, सरी, नेवाः आइडल फाइनलिस्टपिनिगु परफर्मेन्स न्ह्यब्वयेगु हे झ्वलय् जिं थन दबुलिइ लसकुस यानाच्वना। वय्कलं सुरेश प्रधानजुं नं हालादीगु म्ये छं सःतल यःमय् धइगु म्ये हालादीत्यंगु दु। झासँ नेवाः आइडलया फाइनलिस्टयात दबुलिइ लसकुस यानाच्वना। वय्कः खः अनिल स्यामीजु। हेलो। सुभाय्, हानं छकः लसकुस दु। जिं हालादिउ म्ये न्हाचः धयादिल, वय्कलं धयादी थें सुरेश प्रधानजुया सल्लाह खः। लय् चिनामि झी अनिल तुलाधर खःसा, म्ये च्वमि चाहिँ पवन जोशीज्यू खः। प्लिज। किबोर्डको साउन्ड अलिक बढाइदिनु होला। भचा किबोर्ड साउन्ड, भचा साउन्ड भचा छ बेले किबोर्डको। खँ स्व, भचा च्वने मते, सियो न, त्याग सियो या। वय्कलं काउन्टडाउन जुया। लापा थानादिसँ। वाःबलय् हंबलय् पासे वइ। धा पैसु। छं सःतल यःमय् म्हाःथाय् मछाल। छं सःतल यःमय् म्हाःथाय् मछाल। इलेक्सन मथ्यंना जिं ला इमि चाल। इलेक्सन मथ्यंना जिं ला इमि चाल, जिं ला इमि चाल। छं सःतल यःमय् म्हाःथाय् मछाल। लापा थानादिसँ, न्ह्यागु स्वनि। छंगु मतिना चिना बिला, छंगु लँपु स्वयाच्वना। हे छंगु मतिना चिना बिला, छंगु लँपु स्वयाच्वना। झल झल छंगु ख्वाः जिगु न्ह्यःने लुयाच्वना। झल झल छंगु ख्वाः जिगु न्ह्यःने लुयाच्वना। जिगु न्ह्यःने लुयाच्वना। छं खःसा तनयंम्ह माथाय् मछाल। अप्वः हाय्‌का च्वने मते, पने जिगु भर भर मिना। ऐ अप्वः हाय्‌का च्वने मते, मन जिगु भर भर मिना। छं नाप सहलह ब्याकेत थ्व मन हथाय् चाल। छं नाप सहलह ब्याकेत थ्व मन हथाय् चाल। थ्व मन हथाय् चाल। छंसा तनयंम्ह माथाय् मछाल। वये धकाः पुचः बिल छ गन तकेना। वये धकाः पुचः बिल छ गन तकेना। मन छंगु फैले धकाः नुगलय् तिक्क मिना। मन छंगु फैले धकाः नुगलय् तिक्क मिना। नुगलय् तिक्क मिना। छंसा तनयंम्ह माथाय् मछाल। छंसा तनयंम्ह माथाय् मछाल। इलय् छ मथ्यना जि ला इमि चाल। इलय् छ मथ्यना जि ला इमि चाल। जि ला इमि चाल। छंसा तनयंम्ह माथाय् मछाल। सुभाय्, सुभाय्। जि अनिल साय्मि, thank you, सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना अनिल साय्मिजुयात। आः धाःसा दबुली लसकुस यानाच्वना नेवाः आइडल सिजन 2 या मेम्ह फाइनलिस्टयात। वय्कलं हालादीत्यंगु म्ये खः सञ्जीव प्रधानजुं हालादीगु जिमि थाय् यलय् धइगु म्ये। अले वय्कलं यलय् च्वंम्ह ला दानं ला। हजुर, दबुली लसकुस याये नेवाः आइडल सिजन 2 या फाइनलिस्ट रत्नमान महर्जनजुयात। यक्व यक्व सुभाय् दु, ज्याझ्वः न्ह्याकामि नितु डंगोलजुयात। थौं नेवाः आइडल सिजन 2 लि येँ, यल, ख्वप स्वंगूया चाहिँ नि, स्वनिगःया चाहिँ नि थौं थ्व ज्याझ्वलय् दुगु जुल। जि रत्नमान महर्जन, यल ध्वका तःधनी त्वाः वडा नम्बर 11 पाखें जुल। आकनपिं यलय् चाःहिउल धकाः धाःसा जिं आकनपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यायेगु जुइ। जिमिथाय् यलय् चाःहिउ वया, छिपिं नाप। आशा याःसा, जिमिसं छन्त मन वय्‌का। दुनुगलं लसकुस याये, जिमिसं छन्त मन वय्‌का। दुनुगलं लसकुस याये, जिमिथाय् यलय् झाया वया, जिपिं नाप बासा याःसा, जिमिसं छन्त मन वय्‌का। दुनुगलं लसकुस याये, जिमिथाय् यलय्। जात्राबलय् वल धाःसा बुन्यः साल्यू क्यना। जात्राबलय् वल धाःसा बुन्यः साल्यू क्यना हे, च्याउलय् जात्रा झाया वःसा, भोट क्यन्यू स्वका हे। च्याउलय् जात्रा झाया वःसा, भोट क्यन्यू स्वका हे। जिमिथाय् यलय्। कुनपुन्हिलय् झाया वःसा क्वन्ति मेला क्यना हे। कुनपुन्हिलय् वल धाःसा क्वन्ति मेला क्यना हे। मर्च्याबलय् झाया वःसा प्यंगः थुर सीका हे। मर्च्याबलय् झाया वःसा प्यंगः थुर सीका हे। जिमिथाय् यलय्। येँयाःबलय् झाया वःसा च्यासलय् झ्यालचा क्यना हे। येँयाःबलय् झाया वःसा च्यासलय् झ्यालचा क्यना हे। मोहनीबलय् झाया वःसा मंगलय् पाया स्वका हे। मोहनीबलय् झाया वःसा मंगलय् पाया स्वका हे। जिमिथाय् यलय्। कातिक पुन्हिलय् झाया वःसा नरसिंह प्याखं क्यना हे। कातिक पुन्हिलय् झाया वःसा नरसिंह प्याखं क्यना हे। पाँचरेलय् झाया वःसा, ला, ला, ला। पाँचरेलय् झाया वःसा द्यः ल्वाकेगु स्वका हे। जिमिथाय् यलय् झाया वया, जिपिं नाप बासा याःसा, जिमिसं छन्त मन वय्‌का। दुनुगलं लसकुस याये, जिमिसं छन्त मन वय्‌का। दुनुगलं लसकुस याये, जिमिथाय् यलय्। सुभाय्, जय मांभाय्। यक्व यक्व सुभाय् नेवाः आइडलया फाइनलिस्ट रत्नमान महर्जनजुयात। नापं पलख हासिन। ज्यू ल्हातय् थन चस्मा छगू जिं लुइकागु दु ला, यदि छिकपिनिगु खःसा चाहिँ जितः थन झी भोलुन्टियर पासापिन्त नापं जितः खबर यानादिसँ ज्यू। छिगु खः? ए, जाय्‌छ। आः झी नेवाः आइडल पर्फर्मर वय्कःपिनिगु पलख एकछिन थन हे दिके। आः झी नेवाः आइडल सिजन 2 स पाहां जज कथं झायादीम्ह नापं निर्देशक, कलाकार, म्ये हालामि सुरेन्द्र तुलाधरजुयात दबुलिइ लसकुस यानाच्वना। झासँ वय्कःयात नं तःजिक लापा थानाः लसकुस यानादीत इनाप याये। नेवाः आइडलया मञ्चय् छपु म्ये हालेगु निंतिं जि नं दं वयागु दु, मन हे ध्वाक ध्वाक का। नुगः भार भार। आः जिं स्वयेबलय् करिब करिब प्रोग्राम फुक्कं क्वचाइन थें च्वं। थन झी कम्पिटिसनय् भाग काःपिं न्याम्हसित सुनां सिरपाः याइ धकाः, सिरपाः त्याकी धकाः वय्कःपिनि नुगः धुकधुक जू थें। आः जि चाहिँ खास संकिपा ख्यलय् च्वंपति मनू मखु ला। थ्व संगीत ख्यलय् नं छकः दुबिने मास्ति वया, दुबिं वयागु का। अय्जूगुलिं जिं म्ये हालीबलय् सुर नं मदये फु, ताल नं मदये फु, अथे व बेसुर जुइ फु, न्ह्यागु जुइ फु का। तर जिं न्ह्यइपुकेगु लागि छपु म्ये हालेगु इच्छा यानागु। जि नेवाः आइडल झी मनोजजीत जिं इनाप याना, वय्कलं का का ज्यू ज्यू धकाः धाःगु नि। छपु तसकं हे न्हू म्ये, गुगु म्ये जिं उखुन्हु तिनि दय्कागु थ्व म्ये जीवित जलमिजुं एरेन्ज यानादीगु ओ करिश्मा। का निसा। ओ, म्हय्सा, ज्यालं छकः क्वस्व वा। छन्त स्वयेत छंगु ज्याक्वय् वयाः जि पियाच्वना। न्ह्याक्व हे स्वःसां स्वये मगात। व मिसा छम्ह गुलि जक यःगु दु। जिगु न्ह्यःने, जिगु झ्वलय् न्ह्याबलें छ हे जक वइच्वनेमा। थुल मथुल, ओ करिश्मा। ओ करिश्मा। मेपिं मयः जितः छ हे माः। मेपिं मयः जितः छ हे माः। ओ बांला बांला छिगु छंगु मिखां न्ह्याबलें त हे स्वयाच्वनेमा। जिं धयागु मखु ला, भतिचा उखें लाये नि। छं मोहनी हे जितः यानाबिल, थ्व नुगः हे भारा भारा मिकाबिल। छं मोहनी हे जितः यानाबिल, थ्व नुगः हे भारा भारा मिकाबिल। व क्यातुसे च्वंगु छंगु जवानी, व क्यातुसे च्वंगु हे छंगु जवानी। जिगु थ्व ल्हातिं छं लःल्हानाबीमा करिश्मा। मेपिं मयः जितः छ हे माः। ए वल रे वल, वंगया मेला, होलीया बेला, अबिर भचा छन्त तये ला मतये ला, व झ्यालय् च्वंगु तुकं माः, व हे ल्यासे जितः माः, ओ करिश्मा। मेपिं मयः जितः छ हे माः। ठीक जुल। हे जिगु ज्यान वनीगु। थःपिं ला छन्हु नं जितः म्वाये हे मयः। छम्ह खन कि हे जिगु ज्यान वनीगु। थःपिं ला छन्हु नं जितः म्वाये हे मयः। व माकुसे च्वंगु छंगु जिन्दगानी, व माकुसे च्वंगु हाय छंगु जिन्दगानी। जिगु नामय् छं च्वयाबीमा, ओ करिश्मा। मेपिं मयः जितः छ हे माः, ओ करिश्मा। मेपिं मयः जितः छ हे माः। ओ पाला पाला चिंगु छंगु मिखां, ओ पाला पाला चिंगु हाय छंगु मिखां। न्ह्याबलें द हे स्वयाच्वनेमा, ओ करिश्मा। मेपिं मयः जितः छ हे माः। हाय! ठीक जुल ला? यक्व यक्व सुभाय्। का, आः थ्व म्ये हाकनं हाकनं मेबलय् न्यंके। आःयात झी फुक्कं हुंकन च्वनाः लँ स्वये, सुनां नेवाः आइडल सिजन 2 या उपाधि त्याकी। मज्यू ला? सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सुरेन्द्र तुलाधर सरयात वय्कःया न्ह्यइपुगु प्रस्तुतिया निंतिं यक्व यक्व सुभाय् हाकनं छकः। आः झी परफर्मरपिनिगु परफर्मेन्स पलख थन हे हाकनं छकः दिके। अले छिकपिन्त लसतां थुगु खँ नं कनाच्वना, व छु धाःसा, झी जजपिन्सं बियादीगु मार्क्स व छिकपिन्सं बियादीगु अमूल्य भोटया आधारय् मार्क्स बीगु निंतिं, टोटल यायेगु निंतिं चाहिँ क्याल्कुलेसन जुयाच्वंगु दु। अथे जूगुलिं चाहिँ आः यक्व ई नं मदये धुंकल। अथे जूगुलिं चाहिँ धैर्य धारण यानादीत नं इनाप यानाच्वना। थ्व हथाय् चाये धुंकल छु जितः हे मार्क्स न्यनेत दइ नि। आः थुकिया झ्वलय् जि थन दबुलिइ ब्वनाच्वना, वय्कः चाहिँ जुयादी हुलाप्याखंया निंतिं प्रगतिजुयात जि थन दबुलिइ ब्वनाच्वना। लिसें लिसें वय्कलं थौं हुलाप्याखंलय् हुलाप्याखं हुलादीत्यंगु म्ये चाहिँ मिखा भाय् खः। अले गुगु म्ये चाहिँ अन्जु पन्तजुं हालादीगु खः धाःसा अरेन्ज यानादीगु खः जीवित जल्मीजुं। झासँ दबुलिइ लसकुस याये प्रगतिजुयात। धाये छकः याये वं, मुसुक निला क्यना वं। मिखा भाय् छकः याये वं, मुसुक निला क्यना वं। कुचु कुचु मिना वल, जीवनय् भ्वखाय् वल। हो, कुचु कुचु मिना वल, जीवनय् भ्वखाय् वल। मिखा भाय् छकः याये वं। जु, वय्कः चाहिँ सु धाःसा नि न्हाचः जिं प्रगति जक धया ला थन, थःगु पर्फर्मेन्स स्वयाः नं म्ह्याय्‌या पर्फर्मेन्स चाहिँ मन केके च्याकाच्वनादीगु दु ला। झी नेवाः आइडल सिजन 2 या मू जज गोविन्द ह्युमत सरया म्ह्याय् खः वय्कः, तसकं हे ट्यालेन्टेड प्रगति ह्युमत खः वय्कः। हजुर, यक्व यक्व सुभाय् छिगु पर्फर्मेन्सया निंतिं। आः धाःसा हाकनं झी हनेबहःपिं नेवाः आइडल सिजन 2 या फाइनलिस्टपिनिगु पर्फर्मेन्स थन स्वयेगु जुइ। आः जिं थन दबुलिइ ब्वनाच्वना, वय्कलं हालादीत्यंगु म्ये खः the black हक नेपालपाखें हालादीगु यःमय् धइगु म्ये। गुगु म्ये हालेगु निंतिं थन दबुलिइ झायादीत्यंगु दु। वय्कः खः नेवाः आइडल सिजन 2 या मेम्ह फाइनलिस्ट आश्रय रञ्जित जु। हाकनं छकः ज्वजलपा सकसित, जि आश्रय रञ्जित। सकलें लापा थानादीत इनाप यानाच्वना। सुचुक सुसा का यःमय्, लिक्क वयेमा यःमय्, न्हिच्यक न्यूसा का यःमय्, तःचायेमा यःमय्, छन्यासय् पहे बाला। यःमय्, छन्यासय् पहे बाला। छन्यासय् पहे बाला। यःमय्, छन्यासय् पहे बाला। लिफः लिफः स्वयेमा यःमय्, न्याकु न्याकु कायेमा यःमय्, तसकं हे बाला छम्हय्, जिमि नासः दुम्ह यःमय्, छन्यासय् पहे बाला। यःमय्, छन्यासय् पहे बाला। छन्यासय् पहे बाला। यःमय्, छन्यासय् पहे बाला। बाग बाग मिखा जितः स्वये मते छ यःमय्, स्वये मासा मस्वपह याये मते छ यःमय्, छतः चाहिँ पहे बाला। यःमय्, छतः चाहिँ पहे बाला। सकलें। छतः चाहिँ पहे बाला। यःमय्, छतः चाहिँ पहे बाला। यःसा मयःपह याये मते छ यःमय्, खःसा मखःपह याये मते स्व यःमय्, छतः चाहिँ पहे बाला। यःमय्, छतः चाहिँ पहे बाला। दबू जक स्वःसा गाः यःम्ह, लिक्क वये म्वाः यःम्ह, न्हि जक न्ह्यूसा गाः यःम्ह, तःजाये म्वाः यःम्ह, छं न्यासः पहे बांलाः यःम्ह, छं न्यासः पहे बांलाः, छं न्यासः पहे बांलाः यःम्ह, छं न्यासः पहे बांलाः। यक्व यक्व सुभाय्, सुभाय्, जय मांभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना आश्रय रञ्जितजुयात। अथे हे आः हाकनं नेवाः आइडल सिजन 2 या फाइनलिस्टपिनिगु हे परफर्मेन्स स्वयेगु झ्वलय् जिं दबुलिइ ब्वनाच्वना। नापं वय्कलं हालादीत्यंगु म्ये खः, उजं शाक्यजुं हालादीगु म्ये लुमन्ति धइगु म्ये। नापं थुगु म्ये हालेगु निंतिं दबुलिइ झायादीत्यंगु दु नेवाः आइडल सिजन 2 या मेम्ह फाइनलिस्ट अशेष महर्जनजु। वय्कःयात नं दबुलिइ तःजिक लापा थानाः लसकुस यायेनु। ज्वजलपा हाकनं छकः। जिं हालाच्वनागु म्ये, उजं शाक्यजुं हालातःगु म्ये लुमन्ति धाःगु म्ये चाहिँ आकनपिनि न्ह्यःने हालाच्वनागु दु। मतिना, हे मतिना, छंगु मिखा खनाः जि ला गन गन। अति हे जुल थन जितः अति हे, छंगु नां नुगलय् च्वये हे धुन। सुधि बुधि छुं हे मन्त, न्हिच्छि चच्छि छ हे छन्त, लुमंकाः मन ब्वयावन। छरे आः थारे हे जु, जितः छं क्यरे हे जु, छंगु नुगलय् वनेगु ला। न्हिला हल रे मन, न्हिला हल रे मन, छंगु लुमन्ति न्हिला हल रे। प्याखं हुल रे मन, प्याखं हुल रे मन, छंगु लुमन्ति प्याखं हुल रे। न्हिला हल रे मन, न्हिला हल रे मन, छंगु लुमन्ति न्हिला हल रे। प्याखं हुल रे मन, प्याखं हुल रे मन, छंगु लुमन्ति प्याखं हुल रे। छंगु रूप याकः छु याना धाये, थ्व सफू दुने खँग्वः हे मगाः। व मनया वर्णन गय् याना याये, तारिफ हे यायां हे मगाः। सुधि बुधि छुं हे मन्त, न्हिच्छि चच्छि छ हे छन्त, लुमंकाः मन ब्वयावन। रे जु, जितः छं क्यं रे जु, छंगु नुगलय् वनेगु ला। अय्‌सां थौं, थौं नं जि पियाच्वना छन्त ए मय्‌चा, त्वःता छं जितः थन गन गन छ याकःचा। अय्‌सां न्हिला हल रे मन, न्हिला हल रे मन, छंगु लुमन्ति न्हिला हल रे। प्याखं हुल रे मन, प्याखं हुल रे मन, छंगु लुमन्ति प्याखं हुल रे। न्हिला हल रे मन, न्हिला हल रे मन, छंगु लुमन्ति न्हिला हल रे। प्याखं हुल रे मन, प्याखं हुल रे मन, छंगु लुमन्ति प्याखं हुल रे। नाप च्वने मदुसां खः जक जूसां क्यं वा रे निर्माया, नाप च्वने मदुसां खः जक जूसां क्यं वा रे। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् अशेष महर्जनजुयात। अथे आः झी परफर्मरया, फाइनलिस्टया परफर्मेन्स पलख थनेदिके। व स्वयां न्ह्यः झी थन थुगु नेवाः आइडल सिजन 2स पाहां जज कथं झायादीम्ह म्ये हालामि हनेबहःम्ह भाजु रत्नकुमार शाहीजु, वय्कःयात दबुलिइ लसकुस यानाच्वना। झासँ वय्कःयात तःजिक लापा थानाः लसकुस याये। वय्कःया न्ह्यब्वया निंतिं म्ये हालामि भाजु रत्नकुमार शाहीजु। ज्वजलपा। थ्व म्ये च्वयादीम्ह भाजु खः रामकृष्ण खड्गी, अले थुके लय् चिनादीम्ह खः गोविन्द हिमत। जुया मनय् दुने दुने जि नं च्वने ला। मय्‌जुया मनय् दुने दुने जि नं च्वने ला। माया नाप माया झीसं, माया नाप माया झीसं, जुने जुने हिले ला। जुने जुने हिले ला, जुने जुने हिले ला, मय्‌जुया मनय् दुने दुने। जितः ला छ ययावल म्हगसय् नं खनाच्वन। जितः ला छ ययावल म्हगसय् नं खनाच्वन। झन झन बांलाना वल, स्वस्वं हे स्वये मगाः। झन झन बांलाना वल, स्वस्वं हे स्वये मगाः। स्वस्वं हे स्वये मगाः, स्वस्वं हे स्वये मगाः। मतिनाया रोगं कयाच्वन, छंगु मनय् छु जुयाच्वन? मतिनाया रोगं कयाच्वन, छंगु मनय् छु जुयाच्वन? माया नाप माया झीसं, माया नाप माया झीसं, जुनि जुनि हिले ला, जुनि जुनि हिले ला, जुनि जुनि हिले ला। मन जिगु ख्वयाच्वन, मतिनाया ख्वबि हायाच्वन। मन जिगु ख्वयाच्वन, मतिनाया ख्वबि हायाच्वन। झन झन बांलाना वल, स्वस्वं हे स्वये मगाः। झन झन बांलाना वल, स्वस्वं हे स्वये मगाः। स्वस्वं हे स्वये मगाः, स्वस्वं हे स्वये मगाः। मतिनाया ल्वचं कयाच्वन, छंगु मनय् छु जुयाच्वन? मतिनाया ल्वचं कयाच्वन, छंगु मनय् छु जुयाच्वन? माया नाप माया झीसं, माया नाप माया झीसं, जुनि जुनि हिले ला, जुनि जुनि हिले ला, जुनि जुनि हिले ला। मय्‌जुया मनय् दुने दुने जि नं च्वने ला। मय्‌जुया मनय् दुने दुने जि नं च्वने ला। माया नाप माया झीसं, माया नाप माया झीसं, जुनि जुनि हिले ला, जुनि जुनि हिले ला, जुनि जुनि हिले ला, जुनि जुनि हिले ला, जुनि जुनि हिले ला। Thank you. सुभाय्। यक्व यक्व सुभाय् हनेबहःम्ह म्ये हालामि भाजु रत्नकुमार शाहीजुयात। थुकिया लिसें आः हाकनं झी नेवाः आइडल सिजन 2 या फाइनलिस्टया परफर्मेन्स स्वयेगु झ्वलय् जि दबुलिइ ब्वनाच्वना। वय्कलं हालादीत्यंगु म्ये खः सुमन कपालीजुं हालादीगु लज्या दुगु बोलया म्ये खः धाःसा थुगु म्ये हालेगु निंतिं दबुलिइ झायाच्वनादीगु दु नेवाः आइडल सिजन 2 या फाइनलिस्ट अनिशराज श्रेष्ठजु। वय्कःयात नं तःजिक लापा थानाः लसकुस यानादिसँ। सुभाय् नितुजि। अले नेवाः म्ये संगीतया मज्जा कयाच्वनादीपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि अनिशराज श्रेष्ठया पाखें हानं छकः ज्वजलपा। लज्या दुगु छंगु ख्‍वालय् जिगु मिखा छन्थाय् ल्‍वात। लज्या दुगु छंगु ख्‍वालय् जिगु मिखा छन्थाय् ल्‍वात। हिसि दुगु छंगु पहलं, हिसि दुगु छंगु पहलं, जिगु मन छंके लात। लज्या दुगु छंगु ख्‍वालय्। गुलि जक बांलाःगु छ खनेवं हे मन साल। गुलि जक बांलाःगु छ खनेवं हे मन साल। छंगु व हे रूपं जितः, छंगु व हे रूपं जितः मतिनाया जःलाखःल। लज्या दुगु छंगु ख्‍वालय्। छु नां सःतेगु छन्त, छन्त ल्‍वःगु नां मलुल। छु नां सःतेगु छन्त, छन्त ल्‍वःगु नां मलुल। हिसि दुगु छंगु नसा, हिसि दुगु छंगु नसा, सुइके जिं लुइके मफुत। लज्या दुगु छंगु ख्‍वालय् जिगु मिखा छन्थाय् ल्‍वात। लज्या दुगु छंगु ख्‍वालय् जिगु मिखा छन्थाय् ल्‍वात। हिसि दुगु छंगु पहलं, हिसि दुगु छंगु पहलं, जिगु मन छंके लात। लज्या दुगु छंगु ख्‍वालय्। सुभाय्। सुभाय्। भोटिङ ला क्वचाये धुंकल। आः धायेमाःगु छगू, जि अनिश राज श्रेष्ठ, थन बाय्, सुभाय्, जय मांभाय्, जय नेवाः आइडल। हजुर, यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना नेवाः आइडलया फाइनलिस्ट अनिश राज श्रेष्ठजुयात, लिसें सकल फाइनलिस्टपिन्त नं थुगु दबुलिइ वय्कःपिनिगु पर्फर्मेन्स न्ह्यब्वयादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय् नं देछानाच्वना। हजुर, नेवाः आइडल धायेगु खःसा गुगु ज्याझ्वः नीस्वंगु खः, झीगु नेपाल भाषा संगीतया गुलि नं म्ये दु, उकियात आर्काइभ यायेगु लिसें उलि जक मखुसें झीगु संगीतयात संरक्षण यायेगु ला जुइ जुल नापं झीगु नेपाल भाषायात संरक्षण यायेगु आजु कयाः थुगु नेवाः आइडल नीस्वंगु खः। नापं नेवाः आइडलय् झीसं सिजन 1 नापं सिजन 2 नं करिब करिब क्वचायेत्यंगु दु ला। आः झीगु पति करिब करिब झीगु नेवाः आइडल सिजन 2 या नेवाः आइडल घोषणा यायेगु नं ई ला जुइत्यंगु दु। तर व स्वयां न्ह्यः झीत थुगु नेवाः आइडल सिजन 2 भव्य रूपं क्वचाय्केत ग्वाहालि यानादीपिं सकल ग्वाहालिमिपिन्त सुभाय् देछासें वय्कःपिन्त मतिनाया चिं लःल्हाःगु आःया ज्याझ्वः खः। उकिया निंतिं जि ग्वसाः खलःपाखें फाल्कन इभेन्ट्सया नायः भाजु मनोज नेवाः खड्गीजुयात दबुलिइ ब्वनाच्वना। अथे हे जि दबुलिइ ब्वनाच्वना नेवाः आइडलया प्रमुख मय्जु अन्जिता खड्गीजुयात। लिसेलिसें दबुलिइ ब्वनाच्वना ग्वसाः खलःपाखें म्ये हालामि भाजु पवित्र कसाःजुयात। नापं झी लाइभ ब्यान्ड मेम्बर्सपिन्त नं यक्व यक्व सुभाय्। वय्कःपिन्सं तसकं हे बांलाक न्ह्यइपुक ब्यान्ड, वय्कःपिन्सं थःथःगु इन्स्ट्रुमेन्ट न्ह्यब्वयादिल। उकिया निंतिं सकल लाइभ ब्यान्ड मेम्बरपिन्त यक्व यक्व सुभाय् नं देछानाच्वना। नापं झी ग्वाहालि पासापिन्त नं थन दबुलिइ झायादीत इनाप याये। दक्वसिबें न्हापां ला झी ग्वसाः खलःया थ्व पवित्र सरयात खादा क्वहाय्कादीत नं इनाप याये। जि नापं साउन्ड सिस्टम, टेक्निकल टिमयात, फ्लुट म्युजिकयात नं इनाप यानाच्वना। छगू भाइब्स नं ब्वय्के माल नि मला। आः नर्भसनेस झन झन बढे जुयाच्वंगु दु जि ला। भाइब्स नं ब्वय्के माल। लिसें जि थन दबुलिइ ब्वनाच्वना झीगु नेवाः आइडल सिजन 2 या मू जजपिं गोविन्द ह्युमत सर व संगीता थापा शाक्य म्यामयात नं दबुलिइ ब्वनाच्वना। थुगु नेवाः आइडल सिजन 2 ग्वसाः क्वय् धुंकाः झीसं थौं तक धायेगु खःसा आपालं व्यक्तित्वपिन्सं झीत माया, मतिना, हःपाः, तिबः बियाः ग्वाहालि यानादीगु दु। लिसें जिं आः ग्वाहालिमिपिनिगु छसिकथं वय्कःपिनिगु नां न्ह्यःने ब्वनाच्वना, नापं वय्कःपिन्त थन मतिनाया चिं लःल्हायेगु नं ज्याझ्वः जूगु दु। उकिया झ्वलय् जि दक्वसिबें न्हापां थन दबुलिइ लसकुस यानाच्वना झी पाहां जज कथं झायादीम्ह सुरेन्द्र तुलाधरजु। वय्कःयात दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना, सुरेन्द्र तुलाधरजु। लिसें वय्कलं चाहिँ नेवाः आइडल सिजन 2 या न्हापलाःम्हय्सित म्ये लिसें रेकर्डिङ नं वय्कःपाखें सिरपाः दोहलपाः वय्कलं बियादीगु नं जानकारी बियाच्वना। नेवाः आइडल सिजन 2 या पाहां जज सुरेन्द्र तुलाधरजु। अथे जि दबुलिइ लसकुस यानाच्वना पाहां जज कथं हे झायादीम्ह हनेबहःम्ह भाजु आनन्द रत्न बज्राचार्यजु, वय्कःयात नं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। लिसें वय्कलं नेवाः आइडल सिजन 2 या ल्यू अथे धइगु फर्स्ट रनर अप लाःम्हय्सित म्ये व रेकर्ड लिसें वय्कलं मतिनाया चिं नं नकतिनि झी फाइनलिस्टपिन्त बियादीगु जुल। वय्कःयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अथे हे जिं दबुलिइ ब्वनाच्वना अनिल तुलाधरजु, वय्कलं लियां ल्यू अथे धइगु सेकेन्ड रनर अपयात म्ये व रेकर्डिङ दोहलपाः सिरपाः कथं बियादी। नापनापं वय्कलं सेमी फाइनलिस्टपिन्त फेयरवेल व लाइभ परफर्मेन्स यायेगु निंतिं व्यवस्थापन नापं मतिनाया चिं नं लःल्हानादीगु खः। अथे हे जिं दबुलिइ ब्वनाच्वना बुद्ध साय्‌मिज्यू, संगीतकःमि भाजु बुद्ध साय्‌मिज्यू, नेवाः आइडल सिजन 1 या पाहां जज कथं झायादीम्ह बुद्ध साय्‌मिज्यू। वय्‌कलं म्ये व रेकर्डिङ अवश्य नं न्हाचः धयादी धुंकूगु दु। वय्‌कःयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अथे हे जिं थन दबुलिइ ब्वनाच्वना विजय मास्केज्यू व सञ्जय तुमरुकज्यू, अन्नपूर्ण रेकर्डिङ स्टुडियोपाखें। वय्‌कःपिन्सं नं म्ये व रेकर्डिङ यायेगु निंतिं सिरपाः व दोहलपा कथं वय्‌कःपिन्सं बियादीत्यंगु खः। विजय मास्के, सञ्जय तुमरुकज्यू। लिसें वय्‌कलं थ्व स्वयां न्ह्यः नं झीगु नेवाः आइडल सिजन 2 या थीथी रेकर्डिङ यायेगु निंतिं नं वय्‌कलं ग्वाहालि याना वयाच्वनादीगु दु। अथे हे जिं दबुलिइ ब्वनाच्वना, व्यवस्थापन यानादीगु दु सिलौटी रिजोर्ट, नखुडोल, ललितपुर। सुं प्रतिनिधि दीसा थन दबुलिइ झायादीत व मतिनाया चिं लःल्हाना कयादीत इनाप यानाच्वना। सिलौटी रिजोर्टपाखें सुं दीसा थन दबुलिइ झायादीत इनाप याये। अथे हे जिं थन दबुलिइ ब्वनाच्वना म्ये हालामि भाजु रबिन्सन कंसाकारजुयात, वय्‌कःयात नं मतिनाया चिं लःल्हाना कयादीत इनाप याये। रबिन्सन कंसाकारजु। वय्‌कलं म्ये हालेगु निंतिं म्ये बियाः ग्वाहालि यानादीगु दु, रबिन्सन कंसाकारजु। अथे हे जिं दबुलिइ ब्वनाच्वना म्ये हालामि शैलेन्द्र तुलाधरजु, वय्‌कःयात नं दबुलिइ झायादीत इनाप याये। हजुर, वय्‌कःपिंपाखें चाहिँ झी नेवाः आइडलया परफर्मरपिन्त, ब्वतिकामिपिन्त म्ये हालेगु निंतिं म्ये बियाः ग्वाहालि यानादीगु खः। वय्‌कःपिन्त यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। लिसें जिं दबुलिइ ब्वनाच्वना राजेन्द्र श्रेष्ठजुयात नं, म्ये हालामि राजेन्द्र श्रेष्ठजुयात नं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। अथे हे जिं दबुलिइ झायादीत इनाप याये रामकुमार साय्‌मिजु, म्ये हालामि भाजु रामकुमार साय्‌मिजु। लिसें वय्‌कः पाहां जज नं जुयादी झीगु नेवाः आइडल सिजन 2 या म्ये हालामि भाजु रामकुमार साय्‌मिजु। लिसें जिं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना म्ये हालामि भाजु रत्नकुमार शाहीजु, झीगु नेवाः आइडल सिजन 2 या मेम्ह पाहां जज रत्नकुमार शाहीजु। अथे हे जिं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना अरेन्जर हनेबहःम्ह भाजु जीवित जल्मीजु, झीगु नेवाः आइडल सिजन 2 या पाहां जज नं जुयादी वय्‌कः जीवित जल्मीजु। लिसें जिं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना म्ये च्वमि हनेबहःम्ह भाजु अमृत रत्न शाक्यजु। वय्‌कःयात नं मतिनाया चिं लःल्हाना कयादीत इनाप यानाच्वना म्ये च्वमि हनेबहःम्ह भाजु अमृत रत्न शाक्यजु। अथे हे जिं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना नेवाः आइडल सिजन 1 या त्याकामि भाजु मन्जिल शाक्यजुयात नं दबुलिइ झायाः मतिनाया चिं लःल्हाना कयादीत इनाप याये। वय्‌कःयापति म्ये ए नेवाः धइगु म्ये झीसं झी नेवाः आइडलया सकल जःपिन्सं संयुक्त रूपं हाला वयाच्वंगु म्ये खः। वय्‌कःया म्ये गुगु म्ये वय्‌कःयात नेवाः आइडल सिजन 1 या विनर जूगु इलय् वय्‌कःयात दोहलपा कथं ब्यूगु खः। अथे हे जिं दबुलिइ झायादीत इनाप याये नेवाः आइडल सिजन 1 या हे ल्यू त्याकामि भाजु जितेन शाक्यजु। वय्कःयात नं मतिनाय् जिं लःल्हाना कयादीत इनाप यानाच्वना, जितेन शाक्यजु। नेवाः आइडल सिजन 2 या जजया भाला कयादीम्ह निम्हम्ह जज खः। अथे हे जिं दबुलिइ झायादीत इनाप याये कवि कुमार महर्जनजु। वय्कलं पांगा जूगु लाइभ परफर्मेन्सय् ग्वाहालि व्यवस्थापन यानादीगु खः, कवि कुमार महर्जनजु। कवि कुमार महर्जनजुयात दबुलिइ झायाः मतिनाय् जिं लःल्हाना कयादीत इनाप यानाच्वना। अनंलि झी सकल ग्वसाः खलः नाप झीगु परफर्मरपिन्त ढाकाया लं, बांलाःगु ढाकाया लं बियाः ग्वाहालि यानादीपिं ढाका कलेक्सनया नगिना शाक्यजु व चतुरानन्द शाक्यजुपिन्त नं, वय्कःपिन्त नं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। वय्कःपिन्सं झी निम्हं झायादीत इनाप यानाच्वना। झी नेवाः आइडल सिजन 2 या फाइनलिस्ट, जज, अर्गनाइजर लिसेलिसे जि एंकर तकयात नं वय्कःपिन्सं वसः प्रायोजन यानादीगु खः। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। लिसें यदि छिकपिन्त ढाकाया छुं वसः दय्के मास्ति वःसा चाहिँ ढाका कलेक्सनय् झायादीत नं इनाप यानाच्वना। थुगु ढाका कलेक्सन चाहिँ मछिन्द्र बहालय् दुगु नं छिकपिन्त जानकारी बियाच्वना। अथे हे जिं दबुलिइ झायादीत इनाप याये व्यवसायी भाजु राजेन्द्र कृष्ण श्रेष्ठजुयात। वय्कलं सेमिफाइनलिस्टपिन्त मतिनाय् चिं नाप थीथी सिरपाःत बियावयाच्वनादीगु दु धाःसा वय्कः कताहो एप व काहाहो एप पाखें नं वय्कलं मतिनाय् चिं बियादीगु खः। नापं छुं दिं न्ह्यः जक झीसं मिथिला थाली वनाः फेयरवेल डिनर नं झीसं काये खंगु खः। उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना राजेन्द्र कृष्ण श्रेष्ठजुयात। अथे हे झीगु नेवाः आइडल सिजन 2 या क्यामेरा क्रु जुयादी वय्कः अष्टनारायण प्रोडक्सन हाउस, अष्टनारायण महर्जनजु, वय्कःयात नं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। अष्टनारायण मानन्धरजुयात दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। अनंलि झीत थें बांलाःपति साउन्ड सिस्टम या ग्वसाः ग्वाहालि यानादीगु दु। साउन्ड सिस्टम पाखें महेश शाक्यजुयात नं दबुलिइ झायाः मतिनाय् जिं लःल्हाना कयादीत इनाप यानाच्वना। साउन्ड सिस्टम, थुगु नेपाः सःया साउन्ड सिस्टम पाखें महेश शाक्यजु। वय्कःयात नं दबुलिइ झायाः मतिनाय् जिं लःल्हाना कयादीत इनाप यानाच्वना। अनंलि जिं दबुलिइ झायादीत इनाप याये भोलुन्टियर भाषा रोमन खड्गीजु। थौंया थुगु ग्रान्ड फिनाले ज्याझ्वःस निरन्तर रूपं भोलुन्टियर यानाः ग्वाहालि यानादीगु दु रोमन खड्गीजु। अनंलि जिं मेम्ह भोलुन्टियर समीप खड्गीजुयात नं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। अनंलि दबुलिइ झायादीत इनाप याये मेम्ह भोलुन्टियर सिमोन शाहीजुयात नं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। लिसें मेम्ह भोलुन्टियर पासा दबुलिइ झायादीत इनाप याये मनिष राज खड्गीजुयात नं झायादीत इनाप यानाच्वना। अथे हे झी ग्वाहालिमि सदां झीत बांबांलाःगु फोटो किपा सेयर यानादीम्ह, किपा कयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु हरि महर्जनजुयात नं दबुलिइ झायाः मतिनाया चिं ल्हाना कयादीत इनाप यानाच्वना। अथे हे जि दबुलिइ झायाः मतिनाया चिं लःल्हाना कयादीत म्युजिसियन टिमपाखें म्युजिक कोअर्डिनेटर माइकल शाहीजुयात जि दबुलिइ झायाः मतिनाया चिं लःल्हाना कयादीत इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् सकल हनेबहःपिन्त, वय्कःपिनिगु निरन्तर ग्वाहालि थुकथं हे दयाच्वनेमा व निरन्तर रूपं आशिष थुकथं हे दयाच्वनेमा धकाः नं भलसा यानाच्वना। हाकनं छकः सकल ग्वाहालि यानादीपिं भाजु मय्जुपिन्त यक्व यक्व सुभाय् नापं आभार नं व्यक्त यानाच्वना। नापं जि न्हाचः झीगु पति दबुलिइ, नेवाः आइडलया दबुलिइ प्याखं हुलादीम्ह प्रगति ह्युमतजुयात नं मतिनाया चिं लःल्हाना कयादीत इनाप यानाच्वना। लिसेलिसें छगू सामूहिक हुलाप्याखं नं जूगु खः। उगु हुलाप्याखंपाखें सुं प्रतिनिधि यानाः मतिनाया चिं लःल्हाना कयादीत नं इनाप यानाच्वना। हुलाप्याखं हुलादीम्ह प्रगति ह्युमतजुयात नं मतिनाया चिं लःल्हाना कयादीत इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय्। आः धाःसा झी करिब करिब न्ह्यःने न्ह्यःने वःगु दु ला नेवाः आइडल सिजन 2 या नेवाः आइडल सु जुइ धकाः घोषणा यायेगु। व स्वयां न्ह्यः चाहिँ झी सकल नेवाः आइडल सिजन 2 या फाइनलिस्टपिन्त दबुलिइ झायादीत व चाकलिं च्वनाः प्रमिस यायेगु निंतिं झायादीत इनाप यानाच्वना। हजुर, सुजित मान शाक्यजु, अनं लिपा रत्नमान महर्जनजु, अथे हे अशेष महर्जनजु, नापं अनिशराज श्रेष्ठजु, व अनिल स्यामीजु, व आश्रय रञ्जित, नापं हना महर्जनजु। वय्कःपिं सकलसित दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना, नापं वय्कःपिन्त चाकलिं च्वनाः प्रमिस यानादीत इनाप यानाच्वना। जिं नापं साउन्ड सिस्टमपाखें थिम म्युजिक हाय्कादीत नं इनाप यानाच्वना। नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि ब्वयेगु छगू तःधंगु दबू। नेवाः आइडल। हलिमय् थ्वय्केनु। नेवाः आइडल। नेवाः म्हसीका ब्वयेनु। नेवाः आइडल। सकल नेपाःमिया। नेवाः आइडल। नेवाः आइडल। नेवाः आइडल। नेवाः। भाजु नेवाः आइडल सिजन 2 या नेवाः आइडल सु जुइ धकाः घोषणा यायेगु ई ला जुइ जुइ त्यंगु दु, तर व स्वयां न्ह्यः चाहिँ हाकनं जिं फाइनलिस्टपिन्त दबू क्वय् झायादीत इनाप यानाच्वना। सस्पेन्स ला भचा तये माल नि मखु ला। आः जिं थःगु न्वचु बियादीत थुगु फाल्कन इभेन्ट्सया नायः भाजु मनोज नेवाः खड्गीजुयात थःगु न्वचु तयादीत इनाप यानाच्वना। ज्वजलपा। हनेबहःपिं सकलें, ताःई तक छिकपिन्सं थःगु मू वंगु ई बियाः नेवाः आइडल सिजन 2 या विनर सु जुइ धकाः पियाच्वनागु पति छगू तःधंगु हे ऐतिहासिक मोमेन्ट जुल थ्व हला। हिस्टोरिकल धाइ नि। दक्वसिया तःधंगु ला ई हे खः झीसं बी थाकूगु व मू वंगु। नेपाल भाषा संगीत ख्यःयात माया मतिना यानाः ब्वतिकःमिपिन्सं चाहिँ नां दुथ्यानाः नेवाः आइडल सिजन 2 लय् ब्वति काःगु धइगु हे दक्वसिया तःधंगु वय्कःपिन्त चाहिँ सुभाय् देछानाच्वना। करिब करिब 50 म्ह-म्हस्यां डिजिटल अडिसन, फिजिकल अडिसन बियाः थौं वयाः थन छिकपिनि न्ह्यःने स्टेजय् फाइनलिस्ट न्हय्म्हय्गु रूपय् चाहिँ दनाच्वंगु दु। आः थ्व ई धइगु चिज एकदमै थाकु झीसं बीत हला, तर जब तक झी दइ, तब तक झीसं थ्व थःगु पति ईत चाहिँ थःगु मांभाय् प्रति छ्यलेमाः धइगु जिमिगु पति जुन सोच खः, सोचयात आकार बियाः निंतिं जिमिसं नेपाल भाषा संगीत थकायेगु निंतिं धकाः थ्व नेवाः आइडलया ग्वसाः ग्वयागु खत। थुकिया पति थिम, साउन्ड भचा चिसः यानाबी ला थिम म्येत। थुकिया थिम एक्चुअली पिकाःम्ह पति राजु स्यस्यः, वय्कः थन झायामदी, राजु श्रेष्ठ धकाः झीसं नां न्यना। इमेज च्यानलय् चाहिँ ख्वताबजि जुन सुरेन्द्रजुं न्ह्याकाच्वंगु दु, उकिया पति नं कन्सेप्ट वय्कलं पिकानादीगु खः। उखुन्हु ख्वताबजिया पति चाहिँ 15गू एपिसोड जूबलय् नं वय्कः झाइ धकाः जिपिं वना, नापलाये मखन। वय्कःयात लुमंकाच्वना। अन थुगु नेवाः आइडल स्टार्ट यानागुबलय्, सुरु यानागुबलय् चाहिँ मू पाः कथं चाहिँ ग्वाहालि यायेत झायादीम्ह पति स्वर्गीय प्रेमध्वज प्रधानयात लुमंका। अन सल्लाहकारया रूपय् चाहिँ भिरुगाम दाइनं यक्व हे जिमित चाहिँ माया मतिना यानाः ग्वाहालि यानादीगु खः। उगु हुनिं हे जिमिसं वय्कःयात थुगु निक्वःगु ब्वयात देछानागु जुल। न्हापांगु सेसनबलय् चाहिँ वय्कः मू पाः कथं झायादीगु खः। थौं चाहिँ भतिचा जिमिसं न्हू कन्सेप्ट पिकानाः, स्क्रिप्ट दय्काः पाफय्केगु नं छगू चाहिँ ज्या जुल। थःथःपिं यःपिं मनूत त्यायेमाः धइगु ला दक्वस्यां मनय् दयां तुं च्वनी। सः, थःगु सःया हुनिं हे वय्कःपिं थन तक थ्यंगु खः धकाः झीसं थुइका। दक्व व्यक्तितय् पति फरक फरक शैलीया सः जुइ फु। अले जिमिसं मार्क्स बीबलय् धइगु थन मू जजपिं दी। पहःया नं खँ वइ, प्रेजेन्टेसन, मखु ला, सःया नं खँ वइ, सुर तालया खँ वइ, न्हापांगु अन्तराय् हाःगु म्ये, निक्वःगु अन्तराय् हाःगु म्ये, मखु ला, लिपांगु अन्तराय् हाःगु म्ये पाये फु, उकिया आधारय् चाहिँ मार्क्स बीगु खः। व क्याल्कुलेसन यानाः 50% अनंलिपा चाहिँ छगू ट्रेन्ड खः थ्व भोटिङ यायेगु धइगु छगू ग्वाहालि जुइमा धइगु कथं। तर जिमिसं धयाच्वना नेपाल भाषा ख्यःयात थकायेगु निंतिं धिबा हे जक चिज तःधंगु मखु, न्ह्यागु कथं यानाः छिकपिन्सं माया मतिना जुन यानादीगु दु, उकिया हुनिं हे जिमिसं चाहिँ थ्व विदाउट एनी स्पोन्सर्स, मखु ला, धिबा चाहिँ बीपिं स्पोन्सर्स त मरुसां तबि नं थन तक थ्यनागु धइगु ला छिकपिनिगु माया मतिना हे खत। न्हाचः दबुलिइ थन जिमिसं छम्ह छम्ह यानाः सःताः थन जुन माया मतिनाया चिं बिया, व नं ग्वाहालि कथं हे चाहिँ जिमित वःगु खत। अथे छता छता बीबलय् यक्व मनूतय्सं छिकपिन्सं स्टेजय् थन वःगु खन जुइ। व दक्व जिमित ग्वाहालि याःपिं मनूतय्त जिमिसं माया यानागु खत नि खला। अले व धिबा हे चाहिँ कायेमाःगु खःसा लाखौं लाखया पति जू हइ। व थुइके माल। अले आः तकया चाहिँ जिमिसं क्याल्कुलेसन यानागुबलय्, थुगु ब्वया निंतिं एक्सपेन्सेस नियर अबाउट 25 लाख्स, 25 लाख जूगु दु। अले भोटिङ्सया आधारय् खँ ल्हायेगु खःसा बच्छिया नं व मवः धइगु नं छिकपिन्सं स्पष्ट रूपं थुइकादिसँ। व ला पुरा कम्प्युटराइज सिस्टम जुइ, व ला सुनां गुलि भोट याः धइगु नं सी दइ। मेगु बच्छिसिया मयाक धिबा धइगु थ्व हे सपोर्टर्सतय्सं जुन ग्वाहालि यात नि, जिमिसं गनं वनेमाःसा 50,000 फुकेमाः, फुके म्वाःल, गनं वंसा 1 लाख फुकेमाः, फुके म्वाःल। व हुनिं नं चाहिँ जिमिसं थ्व ज्या याये फुगु खत। अले भचा भचा धिबा ला झीसं फुया फुसां तबि नं, व ला थःगु मांभाय् प्रति छगू किसिमया पति योगदान धकाः जिमिसं बियागु जुल। अले व सिबें तःधंगु चिज दु ई। सिके थाकु थ्व ई बी खला, जिमिसं चाहिँ 11 ला चाहिँ थुके कन्टिन्युअस लगे जुया ताःहाकः धकाः नं धयाच्वंपिं नं दु। अले मेपिनिगु ट्रेन्ड स्वयेगु खःसा चाहिँ हप्ताय् निगू निगू, मखु ला, एपिसोड वने वं मेपिनिगु। सिस्टमया खँ ल्हायेगु खःसा क्यामेरा नं 8 गः, 10 गः, 12 गः, 15 गः नं जुइ फु। मखु ला, हल नं स्टुडियो नं वय्कःपिनिगु बांलाः जुइ फु। झीसं पहिला चाहिँ ब्वहलय् चाहिँ अडियन्सत तयाः हे चाहिँ थ्व ज्याझ्वः यानागु। एकदमै डिस्टर्बिङ जुल, मखु ला। जजपिं सिबें नं अडियन्सपिं अप्वः जज जुइ बियाः नं मार्क्स बीत गोलमाल जूगु नं जिमिसं थुइका। न्हाचः नं छगू युट्युबय् कमेन्ट स्वया। ठ्याक्क स्टेजय् च्वनीबलय् चाहिँ फर्स्ट, सेकेन्ड, थर्डपिं जक मखु, मू पाहांयात तकं चाहिँ छिकपिन्सं किया। न्ह्यःने चाहिँ मू जजं हे धक्का यानाः चाहिँ माहौल स्यंकाबिल धकाः नं न्हाचः छगू कमेन्ट जिं युट्युबय् स्वयाच्वना। अज्याःगु कमेन्ट्स त वयाच्वनी, नेगेटिभ कमेन्ट्स त जिमिसं पोजिटिभली कया, पोजिटिभ कमेन्ट्स छिकपिनिगु पाखें वःगु पोजिटिभ कमेन्ट्स त जिमिसं हःपाः कथं कया। मखु ला, आः थ्व थर्ड सेसनया विषयलय् नं खँ जुल। It's very difficult, मखु ला, थ्व अर्गनाइज यानाच्वने धइगु चिज थाकु। ध्यबाया जक नं खँ मखुत। ब्वति कमी मदय् ला धइगु खँ नं छगू चाहिँ तःधंगु पति चाहिँ छगू हुनि जुइ धुंकल हला। न्हापा करिब करिब 100 जवान मनूतय्सं थुके भाग कायेत वःगु खःसा थुगुसी 50 थ्यन। आखिरं दइ ला मदइ ला धइगु नं व छगू थुइकेमाः। मखु ला, अले नेपाल भाषायात चाहिँ माया मतिना चाहिँ दु। अब निनि धाःसा, पाजु धाःसा, अजा अजि धाःसा जक यानाः म्ये हालाः नं जी मखु नि। व नं थुइकेमाल झीसं। थन हानं स्वनिगलं पिने नं यक्व मनूत माइग्रेट जुयाः पिहां वनाच्वंगु दु। पिने वनेधुंकाः भाय् हे झीसं मल्हायेगु याना यंके धुंकल। थौं थ्व थासय् छिकपिं यक्व म्ये हालामिपिं थन झायादिल, म्ये च्वमिपिं नं झायादिल। म्ये मच्वःगु खःसा म्ये हाले खनी मखु, म्ये मच्वःगु खःसा लय् तये खनी मखु। लय् तये धुंकाः चाहिँ उइत एरेन्ज याः, संगीत संयोजन मयाःसा, रेकर्ड मयाःसा व म्ये हे जुइ मखु। अले तिनि लास्टय् चाहिँ म्ये हालेगु धइगु चाहिँ थ्व खँ थथे यानाः न्ह्यःने यंके माःनि धकाः स्यनाब्यूम्ह चाहिँ च्वमि भाजु अमृतरत्न शाक्यजु, छितः यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अले थनं तुं जि छम्ह किजा नं खना, सुरज व्यञ्जनकार, वय्कःयात थन न्हाचः झीसं सःते ल्वःमन, वय्कःयात लुमंकाच्वना। वय्कःया नं म्ये झीसं थ्व नेवाः आइडलय् हाय्कागु दु। अले जिमिसं चाहिँ करिब 102 जनायागु पति चाहिँ म्ये च्वमि, मखु ला, म्ये लय् चिनामि, अले म्ये हाःपिनिगु चाहिँ नां तयातयागु खः। न्हाचः छसिकथं नां काःबलय् गुलिपय् चाहिँ त्वःफित। जिमिसं नां काये ल्वःमंगु खःसां तबि नं छिकपिन्सं थ्व जुन रेकर्ड जुयाच्वंगु पति ब्वति कःमिपिन्सं हाःगु म्ये, छिकपिनिगु म्ये हाःगु थुके बजय् जूगु दु। वयात चाहिँ थःगु हे सम्पत्ति कथं कयादीत नं इनाप यानाच्वना। आः झीसं थ्व अर्गनाइज याना याना वनाः लिपा क्यापासिटी डेभलप जुल धकाः धाःसा मेगु छु छु याये फइ यायां वनेगु खँ दु। जिमिसं छगू वचन पहिला नं बियागु दु। स्रष्टातय्त सम्मान कथं झीसं चाहिँ छुं रोयल्टी बी फुसा व बांलाइ धकाः झीसं सोचे यानाच्वना। याये फु मरुनि, याये फइ ला धइगु भलसा चाहिँ कयाच्वना। मखु ला, इभेन्ट ग्वसाः ग्वयेत थाकु। थौंया थ्व इभेन्ट क्याल्कुलेसन याःसा लाखौं रुपियाँ खर्च जू। तर जिं चाहिँ छिकपिनिगु चाहिँ छुकिं जिपिं मन त्याकू धकाः धाःसा छिकपिन्सं बियादीगु थ्व गुपिन्सं 6 घण्टा बियादिल, गुपिन्सं 5 घण्टा बियादिल, थ्व हे जिमिगु लागि करोडौं जुल। मखु ला, उकिया निंतिं छिकपिं सकलसित चाहिँ जिमिगु पाखें दुनुगलंनिसें सुभाय् देछानाच्वना। अले आः यक्व खँ ल्हाये माःगु ला मन्त थें च्वं। थ्व ज्याझ्वः चाहिँ भतिचा 1-1.5 महिना ति न्ह्यः सिधय्के माःगु खः। जिमिसं चाहिँ मू जज संगीता म्याडमयात चाहिँ पियाच्वना, वय्कः पिहां झाःगु, वयेमाल धकाः पियाच्वना, नत्र झी मंसिर 30 गते सिधयेगु थ्व ज्याझ्वः खः खला, माघ 5 गते तक थ्यन। थ्व नं जिमिसं स्पष्ट यानाच्वने माः छाय् धकाः धाःसा भोटिङ सिस्टम बांमलाः, पत्तुर भोटिङ सिस्टम धकाः स्वात्त च्वयाबी, मखु ला। भोटिङ सिस्टम अःपु खःसा छिकपिन्सं यक्व भोट याःगु खःसा जिमिसं कमय् नं याइगु जुइ नि। मखु ला, व भोटिङ सिस्टम थाकु धइगु हे नेपाल राष्ट्र बैंकं अथे लाकुपाकु धिबा कमय् मयायेमा। मखु ला, धिबा चाहिँ बदमासी मजुइमा, कर छले मयायेमा धकाः ला पहिला व सिस्टम तयातःगु जुइ फु, छता व खः। अले जिमिसं अःपु जक सोचे मयाना। न्हाचः चाहिँ अन्जितां धाःथें तुं थ्व यक्व मनूतय् पार्टिसिपेसन जुइमाल धकाः जिमिसं धयाच्वनागु कारण चाहिँ व का। छम्ह मनुखं चाहिँ यक्व धिबा भोटिङ यानाः व जुन इन्डियन आइडलय् जुल धकाः नं झीसं न्यना, नेपाल आइडलय् नं थथे जू, भोइस अफ नेपालय् नं अथे जू धकाः नं स्यू नि। ए, मजुइमा। छिकपिनिगु यक्व इन्भल्भमेन्ट दयेमा धकाः त्वालय् त्वालय् थासय् थासय् वनाः म्ये हाय्केगु यानाच्वनागु नं खः हला। आः म्ये ताःहाकः न्ववानाच्वनेमाली मखुत जुइ। जिमिसं फयांफक्व यक्व म्ये च्वमिपिं, यक्व म्ये हालामिपिं, लय् चिनामिपिन्त चाहिँ थन चाहिँ स्टेजय् थनेगु सोचे यानाच्वनागु दु। वय्कःपिन्त सम्मान यायेगु, म्वाःबलय् यायेमाः धइगु नं जिमिगु पति व सम्मान जुन यायेमाःगु झीसं म्वाःबलय् यायेमाः धइगु नं खः नि मुख्य ला खला। सी धुंकाः ला न्ह्याम्हेस्यां लुमंका धकाः धयाः जक धयाच्वनागु मजिल नि। अजुयाः छिकपिन्सं, भृगुराम दाइ विषयलय् जिं अप्वः कन्याच्वने म्वाःल। आः थ्व नेवाः आइडलयात चाहिँ दुर्गालाल मास्साहेबं न्हापां जुन च्वयाब्यूगु पति भिन्तुना हे झीसं म्ये दय्काः मन्जिलयात बिया, न्हापांम्ह नेवाः आइडलयात बिया धाःथें थुगुसी नं वय्कलं छपु च्वयाच्वंगु दु। थ्व त्याःम्हेसित, विनरयात दुर्गालाल मार्सापीपाखें नं छपु म्ये वनीगु धकाः नं छिकपिन्त कनाच्वना। अथें तुं न्हापा लाःम्ह, ल्यू लाःम्ह, लियां ल्यू लाःम्ह, फोर्थ, फिफ्थ, सिक्स्थ, सेभेन्थ दक्वसितं म्ये थन वये धुंकल हला। म्ये हालीबीपिं मनूतय्सं थन स्टेजय् भाग कयाः, कम्पिटिसनय् भाग कयाः त्याकेगु छता खँ जूसा, वय्कःपिनिगु म्ये रेकर्ड जुयाः सः थ्वय्काः पिने वनेगु व झीसं तःधंगु सिरपाः का। जिमिसं थ्व चाहिँ व का। हला, वय्कःपिन्सं चाहिँ अझ सेभेन्थ, एटय् लाःपिं मनूतय्सं नं थन, मखु ला, म्ये हालेगु लागि थन दये धुंकल। झासँ मिनाया नं नां वल, विजय महर्जनया नं नां वल। धायेबलय् टप 10य् लाःपिं मनूतय्सं नं म्ये हालेगु स्थिति खने धुंकल। वय्कःपिनिगु लागि थ्व जिमिगु सिरपाः जुल। अले थासय् थासय् वय्कःपिं म्ये हाः वनीबलय् एज अ सेलिब्रिटी थें फिलिङ जुयाच्वन धकाः रत्नमानं धयागु जितः लुमंसे वः। न्ह्याथाय् वंसां, ओहो, छ ला नेवाः आइडल फाइनलिस्ट का, मखु ला, म्ये छपु हाले धायेबलय् वय् सिक्क लय्ताः धकाः रत्नमानं धाइ। छिकपिं दक्व हे नेवाः आइडल खः। उकिं थ्व फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड, it is just number धकाः नं धाःथें तुं। तर अय्नं झीसं हःपाःकथं चाहिँ पुरस्कार व्यवस्था यानागु दु। न्हापा लाःपिं, ल्यू लाःपिं, ल्यूयां ल्यू लाःपिन्त नं झीसं थन प्राइजया व्यवस्था यानातयागु दु। छिकपिनि न्ह्यःने थन नेवाः आइडलया ट्रफी नं दु। भतिचा लिपा चाहिँ व क्यनेगु जुइ छिकपिन्त। आः जि अन्तिमय् सिधय्का छ्वये थ्व खला। आः थ्व घोषणा यायेगु टाइम त्यल। थ्व माइक चाहिँ जिं मू जजपिन्त बी, वय्कःपिन्सं हे थुकी एनाउन्समेन्ट यायेगु खः। अले जिपिं अर्गनाइजर टिम, अले मू जजपिं, वय्कःपिन्सं बियादीगु मार्क्स क्यालकुलेसन यानाः अले भोटिङ, न्ह्याचा चाहिँ 6:45 बजे तक जूगु भोटिङया ल्याःचाः चाहिँ क्यालकुलेसन यानाः जिमिसं थ्व डिसिजन यानागु खत। हस्। हजुर, यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना वय्कःयात न्वचुया निंतिं। आः धाःसा जि थन हाकनं दबुलिइ ब्वनाच्वना मतिनाजि लःल्हाना कयादीत म्ये हालामि भाजु सुरज बेन्जारकारजुयात, वय्कःयात नं मतिनाजि लःल्हाना कयादीत इनाप यानाच्वना। म्ये हालामि भाजु सुरज बेन्जनकारजु। हजुर, झी भचा नर्भसनेस नं जुयाच्वंगु दु, एट the same time excitement नं जुयाच्वंगु दु। अथे जूगुलिं चाहिँ छुं त्वःफिउ जूसा चाहिँ क्षमा नं फ्वनाच्वना। क्षमा छिकपिन्सं यानादी धकाः, जिमित क्षमा यानादी धकाः नं भलसा यानाच्वना। आः जि थन थुगु नेवाः आइडल सिजन 2स पाहां जज कथं झायादीपिं सकल हनेबहःपिं जजपिन्त थन दबुलिइ झायादीत नं जिं इनाप यानाच्वना। थुगु नेवाः आइडल सिजन 2या पाहां जजपिं सकलसित जुजुकाजी रञ्जित सर, अथे हे एन्जिला सिंह म्याम, नापं आनन्द रत्न बज्राचार्यजु, जीवित जल्मीजु, अथे हे अमृत रत्न बज्राचार्यजु, अथे हे रामकुमार साय्मिजु, अमृत रत्न शाक्यजु, सरिता प्रजापतिजु, रत्नकुमार शाहीजु, जि हाकनं मतिनाया छेँ लःल्हाना कयादीत थुगु नेवाः आइडल सिजन 1स टप 5 थ्यंकेत ताःलाःम्ह पूर्ण कुमार अवालेजुयात मतिनाया छेँ लःल्हाना कयादीत इनाप यानाच्वना। दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना पूर्ण कुमार अवालेजु। हजुर, लिसें दबुलिइ झायादीत इनाप याये कविता जोशी म्यामयात नं दबुलिइ झायादीत इनाप याये, अथे हे शान्ति शाक्यजुयात नं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। शान्ति श्रेष्ठजु वय्कः नं थन दबुलिइ झायादी धुंकूगु दु। हजुर, लिसें झी म्ये हालामि सुरज व्यञ्जनकारजुयात नं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। लिसें झी हनेबहःम्ह वरिष्ठ म्ये हालामि भृगुराम श्रेष्ठजुया प्रतिनिधि यानाः जबिन राम श्रेष्ठजुयात नं दबुलिइ झायादीत जि दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। लिसें जि राजेन्द्र श्रेष्ठजुयात नं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। लिसें लिसें सुलिन्द्र शाक्यजुयात नं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। शैलेन्द्र तुलाधरजुयात नं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। व झीगु नेवाः आइडल सिजन 2 या विनरयात वसःया न्ह्यः म्ये हालामि भाजु रबिन्सन कंसाकारजुयात नं दबुलिइ झायादीत जिं इनाप यानाच्वना। अथे हे आः झी नेवाः आइडल सिजन 2 या विनरया ट्रफी हस्तान्तरण यायेगु जूगुलिं, अथे जूगुलिं नेवाः आइडल सिजन 1 या त्याकामि भाजु मन्जिल शाक्यजु व ल्यू त्याकामि भाजु जितेन शाक्यजुयात नं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। आः झी नेवाः आइडल सिजन 2 या नेवाः आइडल सु जुइ धकाः घोषणा यायेगु झ्वलय् नेवाः आइडल सिजन 2 या सकल पार्टिसिपेन्ट, सकल फाइनलिस्टपिन्त दबुलिइ ब्वनाच्वना। वय्कःपिं सकलें छसिकथं दबुलिइ झायादीत नं इनाप यानाच्वना। लिसें जिं थन दबुलिइ सुरेन्द्र तुलाधरजुयात नं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। वय्कलं झी त्याकामि अथे धइगु न्हापालाःम्हय्सित वय्कलं म्ये दोहलपा सिरपाः कथं बियादी। अथे जूगुलिं जिं सुरेन्द्र तुलाधरजुयात नं दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। नेवाः आइडल सिजन 2 या पाहां जज नं जुयादी वय्कः सुरेन्द्र तुलाधरजु। आः धाःसा करिब करिब पाः जूगु दु नेवाः आइडल सिजन 2 या नेवाः आइडल सु जुल जुइ धकाः घोषणा यायेगु, तर वसःया न्ह्यः लियांलिउ सु जुल जुइ सेकेन्ड रनर अप। लिसें थुगु नेवाः आइडल सिजन 2 या सेकेन्ड रनर अप त्याकामियात, नेवाः आइडल सिजन 2 या सेकेन्ड रनर अप त्याकामियात मतिनाया चिं नापं दां 25,000 द्वः व दसिपौ बीगु जुइ। सो, अनाउन्स यानादीत थुगु नेवाः आइडल सिजन 2 या मू जजपिन्त जिं थुगु भाला बियाच्वना। झी इन्भेलपय् ला दु, सुनां जुइ? नेवाः आइडल सिजन 2 या सेकेन्ड रनर अप सु जुल जुइ, छुं गेस दु ला? विनर जक गेस याये मखु, रनर अप नं गेस या का। सु जुइ गेस यानादिसँ सा। हजुर। सेकेन्ड रनर अप सु जुइ? हजुर? गेस हे मवः नि के? हजुर? यस नं वइ का, यस। हजुर? सुजित मान शाक्यज्यू। हजुर। हजुर, यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना नेवाः आइडल सिजन 2 या सेकेन्ड रनर अप सुजित मान शाक्यजुयात। लिसें वय्कलं मतिनाया दां 25 द्वँ तका व दसिपौ नं वय्कलं प्राप्त यानादीगु दु। यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना नेवाः आइडल सिजन 2 या सेकेन्ड रनर अप भाजु सुजित मान शाक्यजुयात। नेवाः म्हसीका ब्वयेनु नेवाः आइडल। सकल नेपाःमिया। आः नेवाः आइडल सिजन 2 या न्हय्म्हम्ह सु लात जुइ धकाः वय्कः घोषणा यायेगु जुइ। हजुर, जि गोविन्द सरयात माइक लःल्हानाच्वना। अशेष महर्जन। यक्व यक्व भिन्तुना दु। नेवाः आइडल सिजन 2 या सेभेन्थ, अथे धइगु न्हय्म्हम्ह। न्हय्म्हम्ह कासामि। जिं नां जक धा धकाः धाःगु दु, जिं नां धयाबिज्याहुँ नं, अशेष महर्जन। सातौं स्थान प्राप्त यानादीगु दु अशेष महर्जनजु। यक्व यक्व भिन्तुना दु वय्कःयात। आः फर्स्ट रनर अपया पाः जूगु दु। नकतिनि जक सेकेन्ड रनर अप, अनंलिपा झीसं सेभेन्थ पोजिसन हासिल यानादीम्ह नेवाः आइडलया आइडलिस्टपिनिगु नां न्ह्यथनागु जुल। आः धाःसा पाः जूगु दु नेवाः आइडल सिजन आः धाःसा पाः जूगु दु नेवाः आइडल सिजन 2 या फर्स्ट रनर अप, अथे हे ल्यू सु लात जुइ धकाः घोषणा यायेगु। लिसें वय्कलं प्राप्त यानादी मतिनाया चिं दां 50 द्वँ तका व दसिपौ। सु लात ले सा, झी गेस्टपिं नाप स्वये नि सा, झी जजपिं नाप स्वये नि सा। रत्नमान महर्जनज्यू। हजुर, यक्व यक्व भिन्तुना यक्व यक्व भिन्तुना दु छितः, यक्व यक्व भिन्तुना दु। नेवाः आइडल सिजन 2 या फर्स्ट रनर अप जुयादीगु दु रत्नमान महर्जनज्यू। लिसें वय्कलं प्राप्त यानादीगु दु मतिनाया चिं अथे हे 50 द्वँ तका दां व दसिपौ। यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना नेवाः आइडल सिजन 2 या फर्स्ट रनर अप रत्नमान महर्जनजुयात। हजुर, यदि छिकपिं कन्फ्युज जुयाच्वनादीगु जूसा झीसं भचा ट्विस्ट हयागु खः। झीसं पहिला थर्ड, अनंलिपा सेभेन्थ, अनंलिपा सेकेन्ड, आः सिक्स्थ घोषणा यायेगु जुइ। हजुर, आः सिक्स्थ पोजिसन सु थ्यन ले सा धकाः घोषणा यायेगु जुइ। हजुर, घोषणा यानादीत झी जजपिन्त इनाप यानाच्वना। अनिल सामी। हजुर, यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। सिक्स्थ पोजिसन, वय्कलं खुगूगु पोजिसन प्राप्त यायेत सफल जूगु दु अनिल सामीजु। अनिल सामीजु। अथे आः धाःसा फिफ्थ न्यागूगु पोजिसनय् सु लात ले सा धकाः घोषणा यायेगु पाः जूगु दु। उकिया निंतिं जि हनेबहःपिं जजपिन्त इनाप यानाच्वना। अनिश राज श्रेष्ठ। हजुर। हजुर, यक्व यक्व भिन्तुना दु। न्यागूगु पोजिसन प्राप्त यानादीगु दु अनिश राज श्रेष्ठज्यू नं। लिसें वय्कलं नेवाः आइडल सिजन 2 या टप 5 दुने थ्यनेत ताःलाःम्ह अनिश राज श्रेष्ठज्यू नं मतिनाया चिं अथे हे दां 10 द्वँ तका व दसिपौ नं वय्कलं लःल्हाना कयादी। अथे हे आः धाःसा पाः जूगु दु, निगूगु जक पोजिसन बाकी दनि, फर्स्ट व फोर्थ। तर व स्वयां न्ह्यः हाकनं झी ढुकढुक बाकी नं बाकी हे यान्ते झी थर्ड, सेभेन्थ, सेकेन्ड, सिक्स्थ व फिफ्थ पोजिसन थ्यंकेत ताःलाःपिं झी नेवाः आइडलया नेवाः आइडलिस्टपिन्त वय्कःपिन्त मतिनाया चिं नापं दसिपौ लःल्हायेगु जुइ। गुलि तक धुकधुक जुयाच्वंगु दु ले, फर्स्ट व फोर्थ सु जुल जुइ धकाः। थर्ड जुयादीगु खः सुजित मान शाक्यजु, अथे हे सेभेन्थ पोजिसनय् दी अशेष महर्जनजु, अथे हे सिक्स्थ पोजिसनय् दी अनिल साय्मिजु, नापं फिफ्थ पोजिसनय् दी अनिश राज श्रेष्ठजु। आः फोर्थ व फर्स्ट बाकी दनि। आः छिकपिन्सं स्यूगु जुल, जि हना महर्जन व आश्रय रञ्जित वय्कःपिं निम्ह जक बाकी दनि। फर्स्ट सु लात, एनी गेसेस? फोर्थ सु लात, एनी गेस? छु गेस यानादी ला? छिकपिनिगु हुतया आधारय् विनर यायेमाली कि छु? नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि ब्वयेगु छगू तःधंगु दबू। नेवाः आइडल। यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना नेवाः आइडल सिजन 2 या सेभेन्थ, सिक्स्थ, फिफ्थ, थर्ड व सेकेन्ड पोजिसन प्राप्त यायेत सफल जूपिं सकल नेवाः आइडलया फाइनलिस्टपिन्त यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना, नापं यक्व यक्व भिन्तुना नं देछानाच्वना। वय्कःपिनिगु सांगीतिक पलाः थुकथं हे निरन्तर रूपं न्ह्यायेमा धकाः नं झीसं भलसा नं यानाच्वना। हजुर, झीगु नेवाः आइडलया ग्वसाः खलः फाल्कन इभेन्ट्सपाखें रत्नमानजुयात 25,000 तका दां लःल्हाये त्यंगु दु। सुजित मान शाक्यजुयात 25,000 तका दां लःल्हाये त्यंगु दु। झी फाल्कन इभेन्ट्सया नायः भाजु मनोज नेवाः खड्गीजुपाखें। अथे हे रत्नमान महर्जनजु 7,000 तका दां वय्कलं प्राप्त यानादीगु दु। वय्कःयात नं लःल्हाना कयादीत इनाप यानाच्वना रत्नमान महर्जनजु। फर्स्ट रनर अप जुयादी वय्कः। आः पाः जूगु दु फर्स्ट न्हाप सु लात, अले फोर्थ सु जुल जुइ धकाः घोषणा यायेगु लास्ट नापं। हजुर, यक्व ई बाकी मन्त, काउन्टडाउन सुरु जुइ धुंकूगु दु। जिगु हे मन धुकधुक जुल, ओहो। नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि ब्वयेगु छगू तःधंगु दबू। नेवाः आइडल। हलिमय् थ्वय्केनु। नेवाः आइडल। नेवाः म्हसीका ब्वयेनु। नेवाः आइडल। सकल नेपाःमिया। नेवाः आइडल। हजुर, झीगु थौंया थुगु नेवाः आइडल सिजन 2 या नेवाः आइडल घोषणा याःगु झ्वलय् छिकपिन्सं थन दबुलिइ खंका हे दीगु दु। झीगु नेवाः संगीत ख्यलय् अतिकं हे योगदान बिया वयाच्वनादीपिं हनेबहःपिं संगीतकःमिनिसें कयाः म्ये हालामि, म्ये च्वमिनिसें कयाः सकल हनेबहःपिन्त वय्कःपिन्त न्ह्यःने साक्षी तयाः झीगु नेवाः आइडल सिजन 2 या नेवाः आइडल घोषणा यायेत्यनागु दु। आः धाःसा झीसं नेवाः आइडल सिजन 2 या त्याकामि घोषणा यायेगु जुइ। घोषणा यानादीत झी मू जजपिन्त इनाप यानाच्वना। संगीता थुके झासँ। गेस सुनां गेस यानादिल नेवाः आइडल सिजन 2 या नेवाः आइडल सु जुयादिल? एनी गेसेस? नां काये, जय नेवाः आइडल। आश्रय रञ्जित। यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना नेवाः आइडल सिजन 2 या विनर आश्रय रञ्जितजु व नेवाः आइडल सिजन 2 या फोर्थ थ्यंकेत ताःलाःम्ह हना यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। थुकथं नेवाः आइडल सिजन 2 या नेवाः आइडल आश्रय रञ्जितजु जुयादीगु दु धाःसा नेवाः आइडल सिजन 2 या फर्स्ट रनर अप रत्नमान महर्जनजु जुयादीगु दु। व नेवाः आइडल सिजन 2 या सेकेन्ड रनर अप जुयादीगु खः सुजितमान शाक्यजु। वय्कःपिं सकलसित यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। हजुर, नेवाः आइडल सिजन 2 या फोर्थ लानादीम्ह हना महर्जनजुयात नं यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। हना महर्जन। नेवाः आइडल सिजन 2 या नेवाः आइडल वय्कलं प्राप्त यानादीगु दु। माया प्रतीक दुगु ट्रफी, अथे हे गुगु पाय्म्वया खः, नापं 1 लाख व 25,000 दां नापं सिपौ, अथे हे झीगु नेवाः आइडल सिजन 2 या फर्स्ट रनर अप जुइम्हय्सित त्याकादीगु दु। मतिना ऐची दां 50,000 तका व सिपौ, अथे हे नेवाः आइडल सिजन 2 या सेकेन्ड रनर अप जुयादीम्हय्सित त्याकादीगु खः। मतिना ऐची दां 225,000 तका व सिपौ व नेवाः आइडल सिजन 2 या टप 5 थ्यंकेत ताःलाःम्ह फोर्थ पोजिसनय् दीम्हय्सित वय्कलं त्याकादीगु खः। मतिना ऐची दां 10,000 व सिपौ धाःसा नेवाः आइडल सिजन 2 या टप 5 दुने हे फिफ्थ थ्यंकेत ताःलाःम्ह त्याकादीगु खः। मतिना ऐची व दां 10,000 नापं सिपौ। वय्कःपिं सकलसित यक्व यक्व भिन्तुना। हजुर, नेवाः आइडल सिजन 1 या त्याकामि मन्जिल शाक्यजु पाखें नेवाः आइडल सिजन 2 या त्याकामि भाजु आश्रय रञ्जितजुयात माया प्रतिमा दुगु पाय्म्वया गुगु चाहिँ 50,000 तकाया थुगु माया प्रतिमा दुगु 50,000 तकाया पाय्म्वया ट्रफी प्राप्त यानादीगु दु आश्रय रञ्जितजु। वय्कःयात यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। यक्व यक्व भिन्तुना आश्रय रञ्जितजुयात। लिसें मेमेगु सिरपाः नं थन बाकी दनि। सुरेन्द्र तुलाधर पाँजःस पाखें वय्कलं नेवाः आइडल सिजन 2 या त्याकामियात म्ये व रेकर्डिङया सिरपाः नं बियादीगु खः। लिसेलिसें आनन्द बज्राचार्यजु नं नेवाः आइडल सिजन 2 या ल्यू अथे धइगु फर्स्ट रनर अप त्याकामियात म्ये व रेकर्डिङ लिसें मतिना ऐची फाइनलिस्टपिन्त नं बियादीगु खः। अथे हे अनिल तुलाधरजु नं लियां ल्यू अथे धइगु सेकेन्ड रनर अप त्याकामियात म्ये व रेकर्डिङ नं बियादीगु खः। हाकनं छकः सकल नेवाः आइडलया सकल त्याकामिपिन्त यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। छगू सामूहिक किपाया निंतिं जिं इनाप यानाच्वना। नापं नेवाः आइडलया ग्वसाःपाखें पवित्र कसाःजुयात सुभाय् न्वचु बियादीत नं दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। ज्वजलपा सकल हनेबहःपिं भाजु व मय्जुपिं सकसितं दकलय् न्हापां थन झायाच्वनादीगुलिं आपालं आपाः सुभाय् देछानाच्वना, नापनापं हनाबना नं देछानाच्वना। थौं छगू न्ह्यइपुगु लकसय् झीसं निक्वःगु नेवाः आइडल ज्याझ्वः नं क्वचाय्का। अले थ्व निक्वःगु नेवाः आइडल ज्याझ्वलय् झी आश्रय रञ्जित भाजु निम्हम्ह नेवाः आइडल जुयादिल। उकिया निंतिं वय्कःयात आपालं आपाः भिन्तुना देछानाच्वना। लिसलिसें ल्यू, लियां ल्यू, अले मेमेगु सिरपाः त्याकादीपिं नं सकल झी नेवाः आइडलया सकल कासामिपिन्त नं यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। थ्व भिन्तुना लिसलिसें थौंया थुगु ज्याझ्वः थन तक थ्यंकेत थ्व नेवाः आइडल ज्याझ्वलय् ब्वति कयादीपिं सकल भाजु व मय्जुपिन्त दकलय् न्हापां जिपिं ग्वसाः खलःपाखें सुभाय्, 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 अले दुनुगलंनिसें हनाबना नं देछानाच्वना। वय्कःपिन्सं ब्वति कया मदीगु खःसा थ्व नेवाः आइडल ज्याझ्वः थौं थन तक थ्यनी मखु जुइ। ताःहाः ई काल। थ्यंमथ्यं दच्छि धइथें ई बित। तर व धैर्य, वय्कःपिनिगु व धैर्यता थौं थुगु ज्याझ्वः ताःलाकेत तःधंगु हःपाः जुल। जिमित हाकनं मेगु नेवाः आइडल स्वक्वःगु ज्याझ्वः ग्वसाः ग्वयेगु निंतिं नं तसकं तसकं हःपाः जूगु दु। थुकिया लिसलिसें थौंया थुगु ज्याझ्वः ताःलाकेगु निंतिं जक मखु, नेवाः आइडल ज्याझ्वः न्ह्यासांनिसें मदिक्क फुचाःगु ग्वाहालि यानादीपिं सकलसित नं जिमिसं दुनुगलंनिसें हनाबना देछासें सुभाय्, सुभाय्, सुभाय्। अले थौंया थुगु ज्याझ्वलय्, नेवाः आइडल ज्याझ्वलय्, नेवाः आइडल ज्याझ्वः न्ह्यासांनिसें थुगु ज्याझ्वलय् मू निर्णायक जुयाः थौंया थुगु ज्याझ्वः ताःलाकेत ग्वाहालि यानादीपिं हनेबहःपिं झी गोविन्द ह्यूमत भाजु, अले संगीता थापा मय्जु, वय्कःपिन्त यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना, हनाबना नं देछानाच्वना। अले थ्व हे झ्वलय् थ्व नेवाः आइडल ज्याझ्वलय् चाहिँ ब्वति काःपिनि थ्व सिरपाः त्याकादीपिन्त थीथी कथंया म्येया रेकर्डिङया सिरपाः बियादीपिं भाजु व मय्जुपिन्त नं, रेकर्डिङ स्टुडियोया थुवाःपिन्त नं आपालं आपाः सुभाय् देछानाच्वना। थ्व रेकर्डिङया ज्या थ्व हे हप्ताय् जुइ। धायेबलय् छिकपिन्सं थ्यंमथ्यं मेगु बाछि लिपा वय्कःपिनिगु न्हूगु म्ये छिकपिन्सं न्यनादी फइ। अय्जूगुलिं वय्कःपिनिगु थ्व न्हूगु म्ये छिकपिन्त आः गबलय् न्यने धकाः धयाच्वने, यक्व पी माली मखु, बाछि लिपा हे छिकपिन्सं न्यनादी फइ। थुकिया निंतिं रेकर्डिङ स्टुडियोया थुवाः भाजु व मय्जुपिन्त नं आपालं आपाः सुभाय् देछानाच्वना। अले अथे आः थन झीसं थ्व सुभाय् देछायेगु झ्वलय् थौंया थुगु ज्याझ्वलय् अथवा ज्याझ्वः न्ह्यासांनिसें मू जज जुयादीपिं निम्हय्सित थन सुभाय् पौ देछायेगु नं ज्याझ्वः दु। दकलय् न्हापां संगीता शाक्य थापा मय्जुयात नं यक्व यक्व भिन्तुना लिसें सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिनिगु तःजिगु हःपाः, वय्कःपिनिगु तःजिगु ग्वाहालिं हे थौंया थुगु ज्याझ्वः थन तक ताःलाःगु नं खत। अथे मेम्ह झी जज गोविन्द ह्यूमत भाजुयात नं झीसं थ्व सुभाय् पौ लःल्हासें यक्व यक्व हनाबना देछानाच्वना। अले थौंया थुगु ज्याझ्वः ताःलाकेत मेमेपिं थ्व थीथी कथं स्पोन्सर्ड यानादीपिं यक्व हे झी खलः पुचः म्हछिं म्हछिं नं, म्हतिं म्हतिं नं झीसं चाहिँ थन ग्वाहालि यानादीपिं दु। थन जिं सकसिगु नां मकाये, सकसिगु नां मकाये, तर दक्वसितं जिं दुनुगलंनिसें ग्वसाः खलःपाखें सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्त लुमंकाः जिमिसं न्हाचः हे मतिनाया चिं लःल्हानाः सुभाय् देछाये धुनागु दु। थ्व दक्व सुभाय् आः छिकपिन्त नं सुभाय्। थौंया थुगु ज्याझ्वलय् थन तक थ्व इलय् तक च्वनाः नुगः क्वसाय्काः थः कासामिपिं सुयां थःलाः नं जुइ, दाजुकिजा तताकेहेँपिं हे खत जुइ, सुयां पासापिं हे खत जुइ, अथवा संगीतया यःमिपिं छिकपिन्सं वय्कःपिन्त हःपाः बीत थन झायादिल। छिकपिन्त नं दुनुगलंनिसें सुभाय्, सुभाय्, सुभाय्। अले जिमिसं सुभाय् देमछासें मगाःम्ह, आः छम्हयां छम्ह जक दनि। वय्कःयात जिमिसं सुभाय् देमछासें मगाः। वय्कःया नां आः तक गबलें नं मकाःनि, तर थौं जिमिसं नां कायेमाः। वय्कः छाय् नां कायेमाः ले धायेबलय् वय्कलं थौं तक मदिक्क नेवाः आइडल ज्याझ्वः न्ह्यासांनिसें थौं तक नं, थ्व इलय् तक नं वय्कलं थ्व ज्याझ्वःयात न्ह्याकाच्वनादीगु दु। पुलांम्ह मिस नेवाः नितु डंगोल मय्जु। नितु डंगोल मय्जुयात नं जिमिसं आपालं आपाः सुभाय् देछायेमाः। वय्कःयात छकः सकसियां थुलि बांलाक न्ह्यइपुक ज्याझ्वः न्ह्याकादीगुलिं यक्व यक्व सुभाय् लिसें वय्कलं थुकथं हे ग्वाहालि, थुकथं हे ज्याझ्वः न्ह्याकेगु लिपा लिपा नं यानादी। अले थुकथं हे वय्कःया भविष्य न्ह्यज्यायेमा धकाः जिमिसं दुनुगलंनिसें भिन्तुना नं देछानाच्वना, भलसा नं कयाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु नितु डंगोल मय्जु। आः थुलि धासें थौंया थुगु ज्याझ्वलय् थीथी कथं ग्वाहालि यानादीपिं छिकपिं सकलसित दुनुगलंनिसें सुभाय् नं देछानाच्वना। हाकनं छकः जिपिं आः स्वक्वःगु नेवाः आइडल ज्वनाः हाकनं छिकपिनिगु न्ह्यःने पिलु वयेगु जुइ। उगु इलय् नं छिकपिनिगु थुलि हे क्वसाःगु नुगः जिमित ग्वाहालि कथं दयाच्वनी धकाः जिमिसं भलसा कयाच्वना। जिमित छिकपिनिगु हःपाः थुकथं हे दयाच्वनी धकाः भलसा कयाच्वना। छिकपिं सकलसित, अले थन दबुलिइ दीपिं झी हनेबहःपिं पाहां जजपिं लिसें सकलसित नं आपालं आपाः सुभाय् देछासें सकसितं सुभाय्, सुभाय्, सुभाय्। जय मांभाय्, जय नेवाः आइडल। सुभाय्। यक्व यक्व सुभाय्, सुभाय् न्वचुया निंतिं पवित्र कसाः सरयात। हजुर, आः जि मतिना छि कालबिल यानाच्वनागु जुल ला। मतिना छि बियादीत जि आनन्द सरत इनाप यानाच्वना, नापं मतिना छि लःल्हाना कयादीत नं जि मनोज नेवाः खड्गी सरयात नं दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् सर। हजुर, झीगु भिन्तुना कालबिल ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। सकल हनेबहःपिन्त हाकनं छकः यक्व यक्व सुभाय्। थौंया थुगु ज्याझ्वःस झायादिल। छिकपिनिगु अमूल्य ई बियादिल। नापं झी सकल नेवाः आइडलया त्याकामिपिन्त यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वंसें नेवाः आइडलया सकल ग्वसाः खलःपाखें छिकपिं सकलसित यक्व यक्व सुभाय्। जय मांभाय्। नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि ब्वयेगु छगू तःधंगु दबू। नेवाः आइडल। हलिमय् थ्वय्केनु। नेवाः आइडल। नेवाः म्हसीका ब्वयेनु। नेवाः आइडल। सकल नेपाःमिया। नेवाः आइडल। हजुर, लिसें नकतिनि जक छगू भचा हाकःगु जानकारी नं छिकपिन्त बी त्यना। झीसं 1 वा धुंकाः अथे धइगु 1 विक धुंकाः चाहिँ झीसं सिलौटी, झीगु टप 10 नापं वय्कःपिनि छेँजः नापं झी ग्वसाः खलः सकलें मुनाः अन न्ह्यइपुकेगु जुइ। करिब करिब 40 म्ह 50 म्ह च्वनाः अन न्ह्यइपुकेगु नं छिकपिन्त लसतां थुगु खँ कनाच्वना। नापं उगु ज्याझ्वलय् झीसं झी त्याकामि भाजु मय्जुपिन्त क्यास प्राइजया क्यास नं लःल्हायेगु जुइ धासें हाकनं छकः सकलसित यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। जय मांभाय्, सुभाय्। नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि ब्वयेगु छगू तःधंगु दबू। नेवाः आइडल। हलिमय् थ्वय्केनु। नेवाः आइडल। नेवाः म्हसीका ब्वयेनु। नेवाः आइडल। सकल नेपाःमिया। नेवाः आइडल। नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि